ज्वजलपा। ज्वजलपा है, सकसितं ज्वजलपा। ए, ज्वजलपा। सुरेश दाइ ज्वजलपा, दक्वसितं नं सृजन दाइ ज्वजलपा। ज्वजलपा, ज्वजलपा। ज्वजलपा। मफयाच्वंगु नि जि ताःई तक नं। ज्वजलपा। ज्वजलपा नि, सकसितं ज्वजलपा। थौं सकलें न्ह्यःने थें ख्वाः मवः। केशरमान दाइ। ओके। ज्वजलपा। ज्वजलपा का, भीमसेन दाइ नं दी खनी का, ज्वजलपा नि। ज्वजलपा का। ज्वजलपा। सुभाय् नं दु, ज्वजलपा नं। म्युट याये धुंकल, आः ज्याझ्वः न्ह्याकेत्यंगु थें च्वं संगीत जुइ मला। खः, झीसं चाहिँ थ्व थौंया ज्याझ्वः म्युट याये जुल। भचा चाहिँ लिबाःबलय् छिकपिन्त चाहिँ क्षमा फ्वनाच्वना, ग्वसाः खलःपाखें। दकलय् न्ह्यः चाहिँ थौं हलिं नेवाः दबू, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया ग्वसालय् जूगु थ्व 100 दिंया हनेगु ज्याझ्वः जुल। गुगल ट्रान्सलेट प्रविधि दुने झी सकल जना नेवाःत, नेपाल भाषा प्रेमीपिं, दक्व मतिना यानादीपिं सकल जना चाहिँ झीसं 100 दिं तक मदिक्क झीसं लाइभ ज्याझ्वः प्रत्यक्ष प्रसारण फेसबुकपाखें यानाच्वनागु छिकपिन्त अवगत दु। अले उके दुने चाहिँ झीसं आः तक चाहिँ थ्यंमथ्यं 80 हजार, 90 हजार चाहिँ झीसं खँपु अन हिला, भाय् हिला चाहिँ तये धुंकूगु जुल। भ्यालिडेसन व ट्रान्सलेसन याना छिकपिनि ग्वाहालि। अले थौं चाहिँ 100 डेज सेलिब्रेसन धकाः झीसं थ्व भचा लसताया खँ नं खः। उकिं नं थ्व ज्याझ्वः दइगु जुल। हलिं नेवाः दबू, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया पाखें व सकल ज्यासना पुचःया पाखें जि संयुक्त श्रेष्ठ हलिं नेवाः दबूया लिउनाया छिकपिन्त थन लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वःया बारे खँ ल्हासें आः चाहिँ यक्व ई मकयाः दकलय् न्ह्यः थौंया ज्याझ्वः न्हाय्केगु चाहिँ घोषणा यानादीत सुभाय् न्वचुया लागि जिं थन, लसकुस न्वचुया लागि जिं झी संस्थाया नायः भाजु सृजन श्रेष्ठजुयात थःत अनम्युट यानाः थःगु खँ तयादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु संयुक्तजु, अले सकलसित ज्वजलपा, नापं जिगु हनाबना। थौंयागु थ्व झी ज्याझ्वलय् सकलसित थन लसकुस यानाच्वना। थ्व ज्याझ्वः छु धकाः धइगु विषय ला छिकपिन्सं अप्वः म्हो सी धुंकूगु हे दु। थौं झी गुगल थ्व इन्टेन्सिभ लाइभ ट्रान्सलेसन धकाः झीसं सुरु यानाच्वनागु थौं 100 न्हु क्यंगु लसताय् छगू, आः थुके छु जुइत्यंगु दु धइगु विषयलय् सल्लाह यायेत, जानकारी बीत नं झीसं थ्व ज्याझ्वः तयागु जुल। दकलय् न्हापां ला जिं थौं झी थ्व ज्याझ्वःया मू पाहां जुयाः झायादीम्ह अतिकं हनेबहःम्ह झी नेवाः न्ह्यलुवा नापं पूर्व रक्षा मन्त्री व आयम्बिती हाल सांसद, माननीय सांसद, हनेबहःम्ह भाजु भीमसेन दास श्रेष्ठजु, वय्कःयात चाहिँ यक्व यक्व लसकुस नापं सुभाय् नं देछानाच्वना। झीगु थ्व चिहाकूगु इलय् नं वय्कलं झीसं ब्वनाबलय् वय्कलं एक्सेप्ट यानाः झायादिल। वय्कःयात चाहिँ यक्व यक्व लसकुस नापं सुभाय् दु। अथे थें झी थौंया थ्व ज्याझ्वलय् पुलांपति झी हलिं नेवाः दबूया पुलांपति नायः, नेदरल्यान्ड पाखें हनेबहःम्ह डाक्टर बालगोपाल जु नं दी, वय्कःयात नं थन लसकुस यानाच्वना। जिं फुक्कसिया नां कयाच्वने मखु, झी यक्व हे दु थन स्क्रिनय् नं सु सु धकाः खने मरु जूगुलिं माफ यानादिसँ। थौंया ज्याझ्वलय् थ्व छिकपिं सकसित लसकुस दु। छिकपिं सकल हनेबहःपिं झी दाजुकिजा तःकेहेँपिं हलिं न्यंक च्वनाः झीगु थ्व मांभाय् बचय् यायेगु लागि छिकपिन्सं न्हिं न्हिं थें झायाः थ्व झीगु ज्याझ्वलय् ब्वति कयाः ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। उकिया लागि जिं एकमुष्ट छिकपिं सकसित थन जुमय् झायादीपिं नापं छेँय् च्वनाः स्वयाच्वनादीपिं सकसित छिकपिनि ग्वाहालिया लागि जिं दुनुगलंनिसें जिगु पाखें व हलिं नेवाः दबूया पाखें यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले भिन्तुना नं बियाच्वना, छाय्धाःसा थ्व छगू झीगु लसताया खँ खः, संयुक्त भाजुं धयादिल। 100 न्हु तक नेवाःत हलिंया थीथी थासय् च्वनाः छगू हे प्लेटफर्मय् वयाः मदिक्क ज्या याःगु सायद थ्व हे न्हापांगु खलः धइथें जिं ताय्‌का च्वनागु दु। नापं झीगु थ्व नेपाल भाषायात दुथ्याकेगुलिइ, गुगल ट्रान्सलेट दुथ्याकेगुलिइ झी यक्व हे न्ह्यःने थ्यनाच्वंगु दु। उकिया बारे ला आः झी गुगलय् इन्जिनियर जुयाः ज्या यानाच्वनादीम्ह, झीत चाहिँ थ्व प्रोजेक्टया लागि आइडिया बियादीम्ह, सजेस्ट यानादीम्ह पति भाजु झी उज्ज्वल राजभण्डारीजु दी, वय्‌कःयापाखें झीसं आः झी गन थ्यन, आः छु जुइत्यंगु दु, मेगु छु बाकी दनि, उकिया विषयलय् वय्‌कलं झीत पावर पोइन्ट प्रेजेन्टेसन क्यनादी जुइ। सिजनजु, थःगु भिडियो अन यानादी कि? ए, जिगु भिडियो अन मजुल। Oh, I'm so sorry. ए, वय्‌कलं कनादी तिनि, व झीसं स्वये वने। अले थौं आः झी थ्व ज्याझ्वलय् अतिकं हनेबहःपिं यक्व हे झी भाजु मय्‌जुपिं झायादीगु दु। सकसितं थ्व ज्याझ्वलय् लसकुस दु। अले छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् नं बियाच्वना। थ्व छगू झीगु थ्व माइलस्टोन हो, माइलस्टोन झी थन थ्यंगु दु झीगु भाय्‌या लागि, मांभाय्‌या लागि। थ्व छगू झीगु लागि हिस्टोरिक मोमेन्ट। हिस्टोरिक मोमेन्ट ला झीसं इलय् ब्यलय् ज्याझ्वः याना वयाच्वनागु दु। व फुक्क हे हिस्टोरिक मोमेन्ट हे जुयाच्वंगु दु। झीसं हरेक इलय् छगू छगू न्हू न्हू हिस्टोरी, इतिहास तया वयाच्वनागु दु। आः थ्व ला 100 दँ क्यंगु झी चाहिँ न्ह्यःने थ्यनाच्वंगु, झीगु चाहिँ एकदमै थ्व आः दुथ्यायेत्यंगु पति अवस्था जुयाच्वंगु दु। थ्व झीगु लागि तसकं तसकं खुसियागु खँ खः, लसतायागु खँ खः। जिं ला आः थ्व ई अप्वः मरु, सुथय् न्हापा, सुथय्‌निसें बिगिनिङलय् दिपेशं नं धयादिल। झी थौं आः टु the पोइन्टय् वनेगु बिचाः याये खला। थौं झी मदिक्क थ्व संलग्न जुयाः थुके ब्वति कयाः झीत ग्वाहालि यानादीपिं सकसियापाखें नं छु गय् खः, वय्‌कःपिनि जर्नीया, थुके जर्नीया बारे झीसं न्यनेगु हे जुइतिनि। उकिं चाहिँ झीसं थ्व कार्यक्रमयात आः सुरु यानाछ्वये। थ्व चाहिँ झीगु लागि तसकं प्राउड मोमेन्ट खः। नेवाःत, सारा नेवाःतय्‌सं थुके चाहिँ प्राउड फिलिङ यायेमाःगु ई खः। ज्या यायेमाःगु ला झी अझ यक्व हे बाकी दनि। आः थौं 100 न्हू थ्यन धायेवं झी थौं ज्या सिधय्‌क रोके त्यनागु मखु। झीगु फर्स्ट मोड्युलया लागि, झीगु लागि दायेत गात धायेवं झी चाहिँ थौं रोके मखु। थ्व झीगु चाहिँ निरन्तरता जुया वनीतिनि। थुइत चाहिँ झीसं यक्व भिंकेमाःगु, यक्व उके थप याना यंकेमाःगु बाकी दनि। झीसं उखुन्हुया कार्यक्रम नं धयागु खः, छम्ह निम्ह पासापिंसं थ्व देवनागरी छ्यल, नेपाल भाषा मछ्यल धयागु पति नं, थ्व लिपि मछ्यल धयागु पति खँ जुयाच्वंगु दु। उके बारे नं थौं खँ जुइ, व नं झीसं आः बुलुं बुलुं एड याना यंकेगु, उइत नं यायेगु कुतः याना यंकेगु झीसं बिचाः यानाच्वनागु दु। छिकपिं थ्व लाइभ स्वयाच्वनादीगु दुसा, झीसं आः थ्व फर्स्ट मोड्युल थुके दुथ्याकेगु लागि झीसं थ्व यानाच्वनागु खः। लिपा झीसं आः छिकपिनि सकसिया ग्वाहालि दत धाःसा अवश्य नं झीसं थुइत नेपाल लिपि, रञ्जना लिपि छु छु दुथ्याके ज्यू व याये फइ जुइ झीसं। दकलय् न्हापां ला झीसं झीगु भाय्‌यात, मांभाय् नेपाल भाषायात चाहिँ गुगलया लिस्टय् तयेमाःगु दु। उकिं चाहिँ न्हि चाम्ह धाःसा छिकपिन्सं छेँय् छेँय् च्वनाः नं भ्यालिडेट यायेगु, ट्रान्सलेट यायेगु ज्यालय् यक्व ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। उकिया लागि सकलसित हाकनं छकः दुनुगलंनिसें यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना। थुके बारे जिं अप्वः धाये मखुत, उखुन्हु नं धाये धुंगु दु। थ्व फाइदा बेफाइदा बारे आः झी मेगु इन्टरेक्सन कार्यक्रम नं, क्वेसन एन्सर नं जुइत्यंगु दु। उके छिकपिन्सं न्ह्यसः नं तयादी फइ जुइ। थौंया झी ज्याझ्वः सुरु यानाछ्वये। छिकपिं सकसित हाकनं छकः झीगु थ्व ऐतिहासिक ज्याझ्वः, थ्व हिस्टोरिकल थ्व इभेन्टय् लसकुस यानाच्वना। अले छिकपिन्सं अवश्य नं थ्व ज्याझ्वः स्वयाच्वना अथवा स्वयादी धुंकाः लिपा अन्त प्रतिक्रिया बियादी। छु मिले जू, छु मिले मजू, छु याःसा जी, भिंकेत अझ छु याये फइ। अझ छिकपिनि प्रत्यक्ष हे थुके ग्वाहालि, लाइभ सेसनय् झायाः चाहिँ ग्वाहालि यानादी धइगु नं जिमि भलसा कयाच्वना, मनंतुनाच्वना। उलि धयाः छिकपिं सकसित हाकनं छकः दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछासें जिं थौंया ज्याझ्वः सुरु यायेत संयुक्त भाजुयात अनुमति बियाच्वना। यक्व यक्व सुभाय्। जय मांभाय्, जय नेवाः। हलिमय् न्ह्याथाय् च्वंसां झी नेवाः धइगु झीगु हलिं नेवाः दबूया नारा दु। व छिकपिन्सं सकसिनं मनय् तयाच्वनादीगु दु जुइ। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्, सिजन श्रेष्ठजु। आः चाहिँ झी न्ह्यःने वने। थ्व थौंया ज्याझ्वः सुरु याये झ्वलय् दकलय् न्ह्यः चाहिँ छगू चिकिचाधंगु सांगीतिक छगू चाहिँ प्रस्तुति थन न्ह्यब्वये ग्वसः दु। उकिया लागि चाहिँ जिं अमर सैंजुजु व रञ्जना सैंजुजु वय्कःपिं क्यानाडापाखें झायादीगु जुल। वय्कःपिन्त निमेष तयाः जिं थन लसकुस यानाच्वना। अमर सैंजुजु व रञ्जना सैंजु, छिकपिन्सं थःत अनम्युट यानादी धुंकूगु जिं खनाच्वना। भिडियो नं अन हे दु। थ्व छिगु चाहिँ छिकपिनिगु थ्व सांगीतिक न्ह्यब्वया थन देछानादीत जिं इनाप यानाच्वना छिकपिन्त। जि रञ्जना सैंजु। अमर सैंजु। अमर सैंजु। थौं चाहिँ झी थ्व नेवाः कल्चरय् अल, के भन्छ, सबै, एभ्री इभेन्ट चाहिँ नि सुरु याबलय् हालेगुपट्टि, के भन्छ? म्ये, भजन, के, त्यसको के छ नि? मंगलधुन, सरी, मंगलधुन नं चाहिँ जिं सुरु यायेत्यनागु दु। व लिपा चाहिँ नि जिं छगू झी नेवाः म्ये, पुलांपट्टि नेवाः म्ये खः। व चाहिँ नि छम्ह दाजुं किजाया, केहेँत ब्याहा छ्वयेत्यंम्ह केहेँत, केहेँया लागि हाःगुपट्टि, हथाय् चाये मते यःम्ह मैले पुया का वयेतिनि धाःगुपट्टि सिक्क पुलांपट्टि म्ये खः। जिगु चाहिँ नि थ्व सितारय् चाहिँ जितः थ्व नेवाः म्येत सिक्क थाय् यः दु नि। उकिं जिं चाहिँ थःगु फोकस चाहिँ नि नेवाः म्येत नै यानाच्वनागु दु थौंकन्हय्। व चाहिँ जिं युट्युबय् नं तयागु दु भतिभति। उकिं थौं चाहिँ जिं व निगू धुन छोटकरी चिचा चिचा रौं छिकपिन्त न्ह्यःने थायेत्यनागु दु नि। Thank you. मनय् याउँगु सः का। यक्व यक्व सुभाय्, यक्व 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 हे सुभाय्, निम्ह चाहिँ हनेबहःम्ह कलाकार भाजु मय्जुपिन्त थन। अले थ्व ज्याझ्वः न्ह्यःने कयावनी झ्वलय् थुगु तसकं बांलाःगु झीसं थन न्यने दत, थ्व सांगीतिक न्ह्यब्वया थ्व धुंकाः चाहिँ ज्याझ्वःत न्ह्यःने कयावनेत जिं Google Translate validation झीसं चाहिँ 100 दिं न्ह्यः, 100 डेज न्ह्यः चाहिँ झीसं छगू चाहिँ Google Translation live न्ह्याकागु जुल। अले आः थौं 100th day थ्यने धुंकाः नं हानं छकः दकलय् न्हापा छिकपिंलिसें चाहिँ थन लाइभ झायाः यानादीम्ह, ग्वाहालि यानादीम्ह सुनिता डंगोल मय्जुयात जिं थन लसकुस यानाच्वना। वय्कः झीत चाहिँ लाइभ, फर the 100th time वय्कः चाहिँ छकः लाइभ सेट अफ 10 भ्यालिडेसन यानाः चाहिँ थ्व ज्याझ्वःत जजाय्‌कादी धकाः जिं भलसा कयाच्वना। सुनिता डंगोल जु, थन थःत अनम्युट यानादिसँ, भिडियो अन यानादिसँ, अले लाइभ सेयर यायेत छितः जिं चाहिँ को-होस्ट दय्‌के माल हला। उलि बांलाक ला मरु, तर थ्व सुनिता डंगोल जुयात सेयर यायेत चाहिँ झीसं ग्वाहालि याये माल। उकिया लागि चाहिँ जिं सिजन दाइत सुनिता डंगोल जुयात को-होस्ट दय्‌कादीत इनाप यानाच्वना। हजुर, जिं थन ट्राई यानाच्वनागु दु नि। सुनिता जुया जिं थन भिडियो ला खना। भिडियो च्वय् चाहिँ टप राइट कर्नरय् डट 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 दु नि, अन क्लिक यानाः नं यानादी फइ। कि मेपिं सुयातं नं को-होस्ट अफ यानाः याये माःगु खःसा व नं छकः स्वयादिसँ। ओके, एक सेकेन्ड नि थन। हजुर, जिल। का, सुन्ताजु। सुभाय्, सरी नि। सुभाय्, यक्व यक्व सुभाय् दु। ज्वजलपा सकसितं, डे 1 य् सुरु यानाबलय् नं, अले आः थौं डे 100 थ्यने धुंकल। एकदम तसकं हे लय्ताः वइच्वंगु दु। नाप नाप चाहिँ दक्वसित हाकनं छकः नापं दत। अले 100गू दिं तक चाहिँ दक्वं थथे यानाः एनर्जेटिक जुयाः छगू हे प्लेटफर्मय् सुनां सुनां गबलें गबलें ला थथे यानाः नापं च्वनाः चाहिँ नेपाल भाषाया लागि, अझ नेपाल भाषाया नं आःतक जूगु दक्व ज्याया थः हे महत्व दु। आः चाहिँ अझ टेक्नोलोजीलय् झी वनेत्यनागु ज्याझ्वलय् ब्वति काये दुगुलिं तसकं हे लय्ताः वः। दक्वसित हाकनं छकः ज्वजलपा। आः जि थन ट्रान्सलेसनय् वने नि। भ्यालिडेसनय् वने। ओके, जिं चाय्‌का तयागु दु। भिजिबल जू ला? जिगु स्क्रिन वइच्वंगु दु? दु, दु। दु ला? ओके, किप गोइङ यायेमाल। Okay. First sentence, your order has placed in our system and we have started with arrangements for the supply. छिगु अर्डर जिमिगु सिस्टमय् दुथ्याःगु दु, अले जिमिसं आपूर्तिया व्यवस्थापन सुरु याये धुन। का जिं करेक्ट यानाबी नि। सुयां थुके चाहिँ इनकरेक्ट यायेमाः थें च्वंसा चाहिँ छिकपिन्सं धयादीसा ज्यू। आःयात चाहिँ जिं करेक्ट याये। करेक्ट, करेक्ट। ठीक जू। Next, these boxes needed to be organized and labeled. थीपिं बाकसत व्यवस्थित व लेबल तयेगु यायेमाःगु दु। का, थ्व नं करेक्ट याये नि। छिकपिन्सं थ्व सेसनय् चाहिँ न्हापा लाइभय् थें दक्व पाहांपिन्सं चाहिँ थन ग्वाहालि यायेत अनम्युट यानाः खँल्हाबल्हा यानादी फइ। थ्व इनकरेक्ट का, थुके चाहिँ बाकसयात थिपिं धयातःगु दु नि, झीसं इनकरेक्ट यानाच्वनागु। बाकसत छु धयाच्वनागु दु धयादियो? थ्व बाकसत का थ्व पिं धाल ला चाहिँ लिभिङ बिइङ्स थें जक धायेगु यानाच्वनागु मखु ला। थ्व थथे का, थ्व चाहिँ गय् धकाः धाःसा थुगु बाकसत धायेबलय् चाहिँ झी सिङ्गुलर जू नि, आः these धायेबलय् थन प्लुरल दु। अय्‌जूगुलिं थुइत चाहिँ मनूतय्‌सं थिपिं धाये ला, बाकसयात पिं धाये ला मज्यू। तर मनूतय्‌सं थ्व पिं धकाः युज यक्वस्यां याये धुंकल का। आः उइत झीसं चाहिँ जनमानसय् न्यनावने धुंकूगु चिज जूगुलिं थुइत थिपिं धकाः धायेबलय् चाहिँ इनकरेक्ट हे धकाः थ्यंक धाये मज्यू का। तर धाये मज्यू खः का, थ्व चाहिँ ज्यान मदुइत पिं जुइ मखु। तर पौभाजी, जुइ मखु, तर लेबल टिकेगु यायेमाःगु दु। थुइत चाहिँ पौभाजी, लेबल टिकेगु यायेमाःगु दु। सिङ्गुलर जुल खला। बाकस धाइबलय् प्लुरल जुल का। अय्‌जुयाः थिपिं धइगु चाहिँ म्वाः थें च्वं का। अले मेगु जिगु आपत्ति दु। मधाःसां ज्यू। मधाःसां तर आः तये धुंकूगुइत चाहिँ झीसं इनकरेक्ट चाहिँ याना छ्वये म्वाः थें च्वं धइगु का। झीसं याःसां थ्व थिपिं मतयेगु खः। ज्यू धयागु पौभाजी, पौभाजी, जिगु छकूचा खँ। लेबल टिकेगु यायेमाःगु दु धाःगु भाय् जितः आपत्ति दु का जितः। लेबल टिकेमाःगु दु धायेमाः थें च्वं का जितः ले। ए, अर्गनाइज एन्ड लेबल। लेबल टिकेगु यायेमाःगु दु धाःबलय् भतिचा नेवाः भाय् हिसाबं टिकेमाःगु दु। टिकेमाःगु दु धायेमाःगु खः। थुकिं नं चाहिँ रङ जुल। भाव तर वये ला, झीसं यायेमाःगु दुसा टिकेमाःगु दु धकाः धायेगु खः। टिकेगु यायेमाःगु दुइत झीसं तप्यंक इनकरेक्ट धकाः थ्यंक याना मछ्वया जक धायेत्यनागु का नि। झीसं यायेगु जूसा थ्व थिपिं नं तये मखु। आः टिकेगु धकाः माथाय् मधासे टिकेगु यायेगु खः। तर थुइत इनकरेक्ट थ्यंक छाय् यायेगु धइगु। यो आः चाहिँ यक्व चाहिँ झीसं डिस्कसन मयासें। जिसं अबलय् 80% करेक्ट जू, अले इनकरेक्ट धइगु चाहिँ तसकं चाहिँ इनकरेक्ट मजूगुलिं जिसं अबलय् करेक्ट याना छ्वःसा छुं पाइ मखु। छाय् धाःसा झीसं चाहिँ 80% ला, 80% रेसियो तयागु दु नि। आयु ला, आयु ला। 80% ला थ्व। मखु ला, तर थुके नं जानी जानी झीसं डिजित थिपिं धकाः धाःगु। अब थ्व अथे याःबलय् कन्हय् थ्व झन झन बांमलाःपट्टि लिच्वः, फतले फतले झीसं छाय् बांलाःपट्टि जक मकाः हो। अज्ञान, थ्व छगू इनकरेक्ट यानाः छुं ताःहाकः खँ मखु। एकदम ठीक जूसा जक इनकरेक्ट यायेमाः धइगु चाहिँ जिगु नं धारणा खः। आःयात इनकरेक्ट याना छ्वः, अले लिपा चाहिँ हानं भ्यालिडेसन वये वइ नि, झीगु यायेमाः नि। आःयात जिगु बिचारं नं इनकरेक्ट यायेमाः थें च्वं। आःयात इनकरेक्ट याना छ्वः, अले लिपा चाहिँ हानं करेक्ट हानं याये ज्यू नि झीसं। There are other places that we can discuss about it. This is not the time to do. जिगु बिचारय्। उके थ्व हरेक फ्रेजय् चाहिँ इनकरेक्ट जुयाच्वंगु दु का। उके इनकरेक्ट जुइ का थ्व। No, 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 no. Just skip it. If you are not sure, skip. Do not mark it incorrect, because if you're gonna discuss this, because we can discuss this, yeah. Yeah, marking incorrect means you're saying there are other things that are wrong, and the data will be said that all of this is wrong, right? So if you're not sure, just skip. Yeah, okay. That's another way of doing it. खालि व प्लुरल याःगु जक मिले मजू खः, मेगु ला फुक्क मिले जू। अय्‌जुयाः थ्व इनकरेक्ट याये माःगु थें का ला मखु थ्व। I think आः थुकी डिस्कस मयासें जिगु बिचारय् स्किप याना। Let's skip this for now and we can discuss. Skip याना नि। Yeah. There will be other places that we can do. Okay, charging for a cell phone, Bluetooth device, some tablet PC and other digital products. Cell phone, Bluetooth थी, छुं tablet PC व मेमेगु डिजिटल उत्पादनया मू पुलेगु जुइ, other charging for some tablet and other. Okay, cell phone, Bluetooth. This is good. Tablet PC व मेमेगु डिजिटल उत्पादनया मू पुलेगु जुइ। चार्जिङ चाहिँ थन ब्याट्री चार्जिङ। ब्याट्री चार्जिङ खः, ब्याट्री चार्जिङ। ब्याट्री चार्ज खः। ब्याट्री चार्जिङ थन। फोनया ब्याट्री चार्ज याःगु का। प्रसंग मिले मजूनि, सिधा इनकरेक्ट। Yeah. थ्व चाहिँ इनकरेक्ट थें च्वं ला, जिं इनकरेक्ट यानाबी नि। Okay. हस्। Okay, next. The sparkling three times. स्वक्क चम्के जूगु। स्वक्क मलु वन, स्वक्क जक दु वन। स्वक्क, आः थुकी त 100% विसर्ग मदुगुपट्टि झीसं यक्व चाहिँ कन्सिडर याना चाहिँ सुंक च्वनागु दु का थ्व। थ्व करेक्ट नि। Okay. The cheapest way to travel is the bike. दकले द्वंक वनेगु साइकल खः, मोटरबाइक कि साइकल? साइकल मखु, अय्‌जूगुलिं इनकरेक्ट याये माल का। इनकरेक्ट, हँ। वनेगु, ट्राभल युपति वनेगु जक जुल, ट्राभल भर्ब युपति बांलाक ट्रान्सलेट मजू थें च्वं ला। हजुर, इनकरेक्ट। दकले द्वंक चाःहिउ वनेगु माध्यम साइकल खः। स्किप याये माली का। कम्प्लिट मजू। एक मिनेट, ट्राभल धयो चाःहिउ जक मखु। जि छेँय् नं अफिस वनेत नं ट्राभल धाइ। उकिं थ्व वनेगु थ्व रङ धाये मज्यू थ्व। धाःसा थें तुं स्किप नि याये माली। स्किप याये माली थ्व, म्याक्सिमम। वनेगु साइकल मधासे वनेगु माध्यम साइकल धाये माल कि मसा। व साइकल मखु त, बाइक धयो ला साइकल मखु नि सा। छु जुइमाःगु माल, वइत स्किप याना वने का। थ्व शब्द शब्द ट्रान्सलेट या, एकदम लिटरल ट्रान्सलेट या, जिं स्वयेबलय् चाहिँ ठीक मजू थें च्वं का। दकसिया दंक वनेगु साइकल खः धकाः याःसा ज्यू थें च्वं का। मिले जू, जिं स्वयेबलय् मिले जू। एनिवे, ना, मेगुपट्टि हो। नेक्स्ट नि, I love red tinted water, जितः ह्याउँका तःगु लः यः। That's good. That's good. Correct. Correct, correct. That's good, yeah. Next. Correct. Therefore, it is possible to eliminate these choices. उकिं थुगु विकल्पयात चिंके सम्भव दु। ए, चिक्यु धयो, इलिमिनेट is not चिक्यु। Eliminate मदय्के न्हंके जुइमाः। न्हंके जुइमाः। न्हंकेगु सम्भव दु। अज्ञान थुमिले मजू। एक मिनेट नि। आः न्हंकेगु व चीकेगु गुलि पास कटे छन्? चीके धयो, सामान अन तया उखे संकेगु नं जुइ फु चीकेगु। इलिमिनेट धयो, नष्ट याना छ्वयेत इलिमिनेट धाइ। अले, चीकेगु नं न्हंकेगु अर्थ हे वः। चीकेगु नं जुइ फु नि। चीके धायेगु नं न्हंकेगु अर्थ हे वः नि सा। अले दुने दकले न्ह्यः चाहिँ झीसं, हजुर, एक्सक्युज मी, थन दकले न्ह्यः चाहिँ झीसं बिचाः यायेमाः मेगु चिज चाहिँ छु धाःसा, देयरफोर धाउ उकिं मखु, पोसिबल धाउ सम्भव मखु, अले these धाउ विकल्प धाउ चाहिँ चोइस मखु धकाः नं झीसं चाहिँ थ्व इनकरेक्ट धाल धाःसा चाहिँ व दक्व चाहिँ इनकरेक्ट खः धकाः झीसं व चाहिँ झीसं याये मजिल। उकिं छगू खँग्वः चाहिँ इनकरेक्ट मखु कि 80% करेक्ट खः कि मखु, that is what we are trying to do. 80% अले चाहिँ व दक्व मखु धकाः काइछु हो। व चीकेगु लागि झीसं लिपा याये। व चाहिँ in the next 2-3 years, हानं हानं व चाहिँ, this is an iterative process, level by level, step by step, we will reach there. तर आःया लागि चाहिँ 80% पाय्छि जूसा चाहिँ पाय्छि धायेमाल। मेगु मोडल दय्‌केबलय् चाहिँ झीसं 85, 90 अथे यानाः तुं वनी। 80% जुल धकाः धायेवं छगू शब्दपट्टि अनर्थ वःपट्टि शब्द तयाः नं झीसं व ज्यू, झीसं अनर्थ नं कायेमाःगु चाहिँ अवस्था जू दकलय् न्ह्यः चाहिँ। थन धाःसा थन 76, 75 शब्द दु। उकी मध्ये छगूलि जक झी कन्फ्युज जू खः, मेगु फुक्क मिले जू। झीसं थ्व इनकरेक्ट धाःसा नं 76, 75 फुक्कं मिले मजू धाइगु खः। मखु। व धाःगु ठीक जू। तर जिगु भनाइ छु धकाः धाःसा, मानव अनुं 10 वटा, 10 शब्दत दु। तर उकी मध्ये थ्व छगू शब्द वल कि उकी पुरा अनर्थ जुइ, सब उइतले झीसं सिधा इनकरेक्ट याये माल नि। कन्हय् ला व उइत करेक्ट यानाः छगू 80% ला, 90% ला धकाः उइत सालिङको साथ ला व सिस्टमय् वं मखु शब्दयात वं न्ह्याबलें घाका तयाः जुल नि। वय्‌कलं धयागु चाहिँ अनर्थ हानं हानं लिपा वइतिनि नि। हानं लिपा नं वइतिनि। थ्व ला झीत थन अथे व कम्प्युटरं बियातःगुपट्टि मान्यता जुल नि व। अले हानं छगू शब्दया लागि थप शब्द गलत जुल धकाः। यानातःगुपट्टि ट्रान्सलेट यानातःगु नि थ्व। कम्प्युटरं ब्यूगु ला खः मखु नि। अले हानं झीसं छगू शब्द भिंकेगु लागि चाहिँ दक्व शब्द नं हानं इनकरेक्ट धकाः काइ नि सर। इनकरेक्ट। छगू शब्दया लागि स्टिक जुल ला, मेगु मेगु शब्द नं इनकरेक्ट धकाः व सिल, तर व छगू शब्द थ्व इम्पोर्टेन्ट जुइ फु कि उकी ठ्याक्क अनर्थ। तर आःयागुली चाहिँ अथे मजू थें च्वं, I guess, झीसं करेक्ट याःसा शब्द दु। एलिमिनेट चीकेगु नं मिले जू धाःसा छाय् थ्वयात अपाय्‌सकं इनकरेक्ट धाये। आःयागुपट्टि शब्द ठीक जू। पाय्‌छि जू। 80% लात थ्व, 80% लात। 80% लात, ठीक जू। थ्व sentence, I agree. I agree with this sentence. आः थुकी करेक्ट यानाः मेगु छता स्वये। ज्यू, करेक्ट यानादिसँ, सुनिता। Okay, let's discuss later. सुभाय्, आः अयुपति खँ वल हानं खला नि व। Mostly I end up with a rather blotchy effect if I do. आपाः याना जि याःसा चातःया लिच्वः खनेदय्‌क क्वचाय्‌के फु। आः थुकी ला शब्द शब्द मिले यानातःगु दु नि। Does it make sense? The sentence चाहिँ झीसं नेवाः भाषां धयागु सेन्स दु ला कि मरु? थुकी न्हापा अथे यायेमाः। सेन्स दु ला कि मरु? झीसं नेवाः भाषां ब्वनीबलय्। Translate from English to the Nepal Bhasa. Does it make sense? If it does make sense, then the second step is the grammar, grammatically we have to correct. आः थुकी चाहिँ न्हापा डिस्कस यानाः नं मिले मजू धइगु का। आः थ्व करेक्ट जुल। थ्व ला सेन्स मिले जू थें च्वं। मिले जू। Does make sense. Can be नि करेक्ट। Yeah, does make sense, right. Correct. Indra realized that Krishna had within him all powers of Lord of the universe. Lord of the universe. Oh, Krishna had within him all powers of Vishnu. Lord, okay, कृष्णयाके ब्रह्माण्डया ईश्वर विष्णुयागु फुक्क शक्ति दु धकाः इन्द्रं थुइकल। Sounds good. Yay, done, done, well done, Sunita. थौं ला गय् यात सुभाय्। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् छिकपिं सकसित। छगू सेट जक याःगु खः ला, संयुक्त दाइ? थ्व नमुना रूपय् जक थ्यन। खः, थौं चाहिँ छगू सेट जुल। थ्व अनसेयर यानादिसँ। यक्व यक्व सुभाय् सुनिता जु, छित चाहिँ न्ह्याबलें थें झीगु ज्याझ्वलय् वयाः ग्वाहालि यानादीगु दु। न्हापांनिसें चाहिँ ग्वाहालि दु छिगु। सुनिता जुया चाहिँ थ्व सेट अफ भ्यालिडेसन सिधये धुंकाः, थ्व चाहिँ सुथांलाक क्वचाये धुंकाः चाहिँ आः झी न्ह्यःने वने, ज्याझ्वःया मेगु थन सेगमेन्ट थ्व चाहिँ उज्ज्वल राजभण्डारी जु, वय्कःयात झीसं चाहिँ म्हसीका खः। न्हापांनिसें झीसं चाहिँ ज्याझ्वलय् वय्कःया म्हसीका नं बी धुन। उज्ज्वल राजभण्डारी जु अमेरिकापाखें ब्वति कयादीगु जुल। वय्कःया चाहिँ नेतृत्वय् थ्व गुगल ट्रान्सलेट, गुगलया पाखें चाहिँ गुगल ट्रान्सलेट प्रविधि नेपाल भाषा दुथ्याकेगु खँ नं वय्कलं कयाहयादीगु खः। व थुकिया नेतृत्व यासें वय्कः थौं छिकपिनि न्ह्यःने नेपाल भाषा दुथ्याकेगु झ्वलय् गय् ज्या जुयाच्वंगु दु, आः न्ह्यःनेया चाहिँ ग्वसाः गय् दु धइगु चाहिँ दक्व वय्कः चाहिँ छिकपिन्त दुहां थुइक चाहिँ थन खँ तयादी न्ह्यःने। उज्ज्वल जु, थःगु खँ चाहिँ न्ह्यब्वयादिसँ थन। ज्वजलपा, everybody. Thank you very much, Sayitaji. So, thank you very much, everybody. You know, this last 100 days have been, it's been awesome. I think the amount of hard work everybody has put in to get us this far has been great. And just for this event, last night, the engineering team in Japan was able to build out our first translation model. It took us about 6 days to build the model, to run it. But we do have a first model ready, and I'll actually show it to you. And then hopefully by end of the week, everybody should have access to that model to do some validation around, some evaluation around it, right? So we have the first model ready. So that's a great accomplishment for us, right? There are only three languages right now. We're the third one that actually have a model ready for us to go. So it's taking us in the right direction. You know, again, I want to stress, right, at Google, you know, this is coming together of, you know, all the Newah community in the world and Google to kind of bring things together. We want to make sure we can organize the world's information and make it accessible for everybody, right? Useful and make it useful and accessible. Then within the Translate community, what we do is we want to make sure everybody else is understanding everybody around the world. That's the whole point here, right? So that when somebody who can speak Nepal Bhasa as their native tongue travels the world, they can communicate with everybody else. And when everybody else is communicating with those who speak Nepal Bhasa, there's a way to communicate and translate that. And then where all of you have participated and made a big impact is, you know, you all are sort of the native speakers who understand the language, who can then work with Google to get us this far, right? So it is a contribution, it is an effort that requires, you know, all of us to kind of participate together. So when we started this, this was our problem, right? I want Google Translate to support Nepal Bhasa. This is where we started, right? But Google Translate does a lot of things, a lot of things besides just translation, right? So, you know, we kind of started with, I want Google Translate to be better at Nepal Bhasa. And so what we did was we said, okay, let's go solve this problem first. I want Google Translate to support my language. That was the very first problem we wanted to solve. But Google Translate also does other things, right? It translates YouTube videos, it translates technical documents, it translates news, it translates, you know, sort of domain-specific content, like maybe, you know, if there is like an old Nepal, like a instruction manual on how to make wood carvings in Nepal Bhasa, you know, we could translate that using a very specific domain-specific model, right? So we can do that, but that's for the future. Today, we're just gonna focus on getting basic support for the language, right? So I wanna quickly walk through how language models are built, and then I'm gonna actually go through the demo of the first model and show you what kind of good enough looks like. It's not even good, it's good enough model, right? It's the very first model. We're gonna go through, you know, 10, 20, maybe even 50, 60 models, right? But this is the first model that we're gonna look at. So, you know, in our world, when we started in January, you know, this year, there wasn't support for Nepal Bhasa on any of the Google's roadmap. So we had to kind of work with the team, language team, get the language added as a target language, and then kind of go through the process of building out models, like single language model, you know, to understand, like, what Nepal Bhasa even looks like, what is the format of the sentences, right? So Sanyukta-ji, Dipesh-ji, and others, we started, you know, collecting these digitized documents. We gave it to the language team, and they built a language model to understand Nepal Bhasa. So what they did is, if you give a, let's say, a PDF with Nepal Bhasa in Devanagari, the computer understands that's Nepal Bhasa, which is different from Nepali, which is different from Marathi, which is different from Bengali, even though it's written in the same script, right? It's being able to get that. So we built that first. And then we opened in April timeframe the community contribution page, right? So this is where everybody started bringing in to do the translation, and then later towards the, I think, you know, June timeframe, we started doing validation. And so all of this is gonna lead to us, our first beta model, right? Which is in August, well, in end of July, August timeframe. And then we will have to go through the process of refining that beta model over a period of time. And I, based on where we are today and where other languages are, I predict that we're gonna actually be able to launch a language sometime in 2022, because there's still a fairly substantial runway that we need to hit And I'll go through the numbers a little later, right? But then once we get into 22 and we launch the language, this will become a permanent part of Google Translate, and then we can start refining it. Hey, we add audio to translate YouTube videos or YouTube content. We can do, you know, technical documentation, all sorts of documentation, and then we develop different types of models for Nepal Bhasa, right? So this is the broad process behind how we're going. What all you've been doing is translating, validating, and then creating this database on the right-hand side that says this Nepal Bhasa sentence is equal to this English sentence, right? That's basically what you've been doing. And then all of that will feed and actually train the model, right? That's what we've been doing for the last 3, 4 months. And then what does it look like now, once we have the beta model in place, is that we will continue to translate, we'll continue to validate, and we'll continue to feed the data, and then we'll build the data model, and then we'll test it against some benchmark and say, "Look, is this good?" If it's not good, we'll go back and retrain the beta model with some new data, and then we'll go. And this loop will continually happen, and then we'll launch the language. Even after the language is launched, we continue to actually retrain models and then continue to improve the language over the life of the language, right? So if there's gonna be a contributor over the next 10 years, they can continue to contribute and improve the language model for the next 10 years, right? So it's just a never-ending process. You're always trying to get better and better and better, right? I'm gonna skip this because I made the slides before what happened last night, so I'm gonna kinda get through this. Just by the numbers, you know, where we are today, this is when I checked last, we are about 1,000 plus contributors today, as of, like, 2 days ago. We have about 13,849 translations done, and we have done about 72,800 validations. Now, I've taken some other languages as sample languages to see how much they had to put in place before they became live. And these are the numbers. So if in, like, January, February, March timeframe in 2022, we can target about 2,000 users, because we do need to have larger number of users as well. We need to reach about 30,000 translation and then get about 230 overall validations in place. I think we should be hitting the launch bar at that time to launch the language. So, you know, I know over a very short period of time, we achieved about 13,000, right? You know, as I listen to the conversation around validation, accuracy of the translation, now to get the other, let's say 17,000, we have a lot longer window. So let's do it more accurately. Let's improve that accuracy on our translation. Let's be a little bit more authoritative with our validations, right? Making sure the validations are correct as we go towards 30,000. So we got the first volume of data. Let's start becoming better with the next set of volume of data. So by the time we hit around 30,000, we should have a very, very good language model in that time frame, because we do need, and this 30,000 is going to be augmented by, we have other models that actually generate synthetic data. So that's also improving over time. That will add more to our translation model. So things will just keep on getting better over a period of time, and it gets easier and easier as well. So this is what we need to do, right? Now, let me go to the demo quickly. Can you still all see my screen? Yeah. Yes. Okay. Yes. So everybody has been doing validation and translation, translation and validation in that order. You will see, if not by end of day today or by end of the week, you'll see this new task coming online. It's called Evaluate Translation, Beta Translation Model. All right. So when you click on that, you are actually going to be able to test your first model, right? So you get to enter English text, and the model will translate and give you choices of Nepal Bhasa translations. And then you have to rate the translations, right? Each translation. So let's say I say, "I want to go home." Now, there's limitations. You can't have very long sentences. You can't have paragraphs, only 50 characters, right? So it's not gonna be like a very, so this is, don't forget, this is again, very first model. I know it's not gonna be perfect. I'm sure everybody's gonna find something wrong with it, but it's one, right? So, and then we'll get better over time, right? And then you just hit translate. It actually, okay, so these are the translation, what it thinks I just wrote. Okay, so this is completely, it's all artificial intelligence. There's nobody behind the scenes. you know, and it's based on everything we did, the 13,000 sentences, some additional languages. We do some single language model generation. There's a lot of linguistics modeling techniques that we use. This is based on what we have, gave us this. Now, I don't know which one is correct, which one isn't, and which one is even directionally correct, right? It might be, or it could be all wrong, right? Very similar to validation. You just say, "This is correct, this is incorrect, correct, incorrect," and you hit submit. This all will feed back into the model, and, you know, every so often the model will automatically rerun itself. And so now we have one more task, which is really to validate the model, not just validate the translation, but start validating the model, right? And this is over a period of time is where we're gonna start seeing real improvement. And you'll see, you know, say 2 months down the road when you do this and you use the same sentence, you'll definitely see a different translation because the model would have improved by that time. Again, 2 months down the road, it'll again improve, right? So the goal is to constantly improve the model. Now, this doesn't mean we stop translating and we stop validating. We still need to continue translating. We still need to continue validating. We need to do one more thing now, start evaluating our models. All right? And this should be available for everybody, hopefully by tonight, if I'm right. Right? So go back into your contribution page, and then you wanna check to see how this works. And what this really does is, let's say, for example, you type a sentence and you say, "This is good, this is good, and these two are wrong," and you submit. Suddenly, in the model, you have two additional data point, two language translations, right? So now you're adding more data, right? And you're saying, "I'm adding more data," but I'm also saying the model is correct for these two outputs. So it does all of your, you know, precision calculations, and this is how I need to tweak my variables to get it aligned to this, right? So this is the very first model. All right? So, Ujjwal, one second. So I just got the chat message there. There is access already there. People can see. Oh, great, great. This was just last night. I got from my engineering team. I got updated last night. So it's good. Everybody has access. That's perfect. So we are the third language. If you go to see, there's this new thing that pops up now, blue, that says beta. There's only three languages that have this function today, and we're one of them. So let's take advantage of it and let's start, you know, using this, right? So hopefully, you all, you know, this, and we're here only because everybody, you know, spent time doing the translations, doing the validations, right? All of that work is coming here because even though it looks very simple, the complexity of what's running in the back end is very significant, you know. Imagine taking 13,000 Nepal Bhasa in Devanagari and English and then building mathematical models using those 13,000 sentences to make it so that when you type something, you can get directionally correct translations, right? It's a great, great accomplishment for all of us. I'll take questions because I do have a hard stop in, like, 20 minutes. I think, as a path forward, we should spend some time figuring out how we wanna rate these sentences as well in terms of, you know, do we wanna be, like, 100% correct and then only it's correct, or is it directionally correct and we say correct, right? We have to kind of understand how this all looks like. And you can please, please feel free to try it out, right? Some things will not work. Like, some things the model just can't figure out. You know, it's not gonna work at all. Some things it might work. You know, you realize, you know, simple sentences might work better versus more complex sentences, right? You'll see all of these different ways, and you can tell what the model is doing. But over a period of time, that should all improve over a period. Hey, Ujjwal, this is Narayan Rajbhandari. I have one question. When we do the validation for the model, suppose I said some sentence wrong, another guy said right, another guy says wrong, another guy says wrong, another says right, right. So there will be lots of rights and wrong on that. How the model take that aspect? So every validation requires, it's one person validating it correct or incorrect is not enough. Typically, we require 10 of the same signal. So 10 people need to say, "Hey, it's all correct," before we say it's correct. So there is signaling algorithms that are there that we, and then that also ties to your contribution. So if you contributed, say, 1,000 translation and you say it's correct versus I contribute one translation and I say it's incorrect, yours has more weight because you have done 1,000 translations. So individually, you also have more vote in the system for how you do it. So we do have a algorithm that decides on how to accept a, we call it a score. We have a score that we calculate for every input. Thank you. Hi, Ujjwal. Yes, I do have one question. Now we know the written form is almost getting ready for the first model. So if we turn that in written form into the audible or the voice, so do you think we will can do from this stage, or we have to wait for another stage? We should be a little bit more accurate. You'll go through this. This is not very accurate. I don't know how accurate this is, but from what I initially saw yesterday, it didn't look very accurate. So it's gonna take its time for us to get to a little bit more productive model, let's say, before we start adding audio and other domain-specific models. So from the Devanagari point of view, the last sentence was mostly correct. One, two, three is not that much, because in Nepal Bhasa, the feeling verb, just like, you know, the want and need and all these things are feeling verbs, and they are written in a very different way in compared to the other, you know, Indo-Aryan languages. So I was wondering that cannot be done as it is we write in Nepal Bhasa, come from English to Nepal Bhasa. So it's kind of like very, very challenging for most of us. No, I definitely understand, right? And I think those are the things we need to start now kind of focusing on as we create those translations into, and then validate them as new data set into. You know, the spoken part, it typically takes a lot longer process to build because, you know, it's not just about, you know, just speaking one, right? It's many people speaking, understanding what everybody's saying, understanding that speech, right? Because what happens is that building the speech to text and then text to text translation and text to speech is a very, very, the last two ends are very complicated when we start adding audio files. I don't think we are there to make that kind of a leap yet. Okay, so my few minutes will be on focusing on that, so we will get some idea on that. Okay, sure. Mr. Can I ask? Can I ask question? Yeah, please. Okay. Nepali बुझ्नु, नेपाली अथवा नेवारी केमा? Yeah. Nepali, yeah, I understand Nepali enough, yeah. Okay. मेरो, नेवारीमा बोल्छु। मेरो आफ्नो सजेसन हो यसमा, नेपालीमा। ओके, नेपाली। All right, whatever. जब ट्रान्सलेसन गर्दा हामीले जब वेबसाइट आउँछ, वेबसाइटको एड्रेस आउँछ, वेब युआरएल आउँछ, अथवा जब टेक्निकल, प्योरली टेक्निकल वर्डहरू आउँछन्, जब मेडिकलको भयो, इन्जिनियरिङको भयो, यिनीहरूमा अहिले हामीले एउटा के एउटा अन्डरस्ट्यान्डिङ यहाँ हाम्रो डेभलप भएको छ भन्दाखेरि, हामी त्यसलाई पनि सबैले देवनागरीमा फोन्टमै राख्ने। अब मेरो हिसाबमा त्यो एक त प्र्याक्टिकेबल छैन। It's not practicable to translate into a web portal or web address in Devanagari लिपि। सो वेब एड्रेस र टेक्निकल ल्याङ्ग्वेजहरूलाई जस्ताको तस्तै इङ्ग्लिसमै, रोमनमै राख्नुपर्छ भन्ने चाहिँ मेरो धारणा हो। यसमा यो कम्प्युटरको, तपाईँहरूको त्यो सिस्टमको अल्गोरिथम र यिनीहरूमा के कस्तो असर पर्दछ? That's a great question. You know, typically, even if you look at other translation models, things like a formula, right? A formula, web address, those things are not translated into native script, right? It's usually because most of those systems were developed with, you know, some sort of a Western script, right? I mean, unless otherwise there's a direct translation for it, you can leave it in English. I think I'm concerned that it might add more noise in our model versus giving us anything more accurate, right? Because at the end of the day, you know, say it out loud. When you're making those translations, say it out loud, right? How would you say it? You're not going to take web address and then say it in Nepal Bhasa. You're going to say, you know, www.google.com. You're not gonna say that in Nepal Bhasa, right? So when you speak that out loud, that's how the translation should be. Because it is a communication model, right? This is not an academic model, right? This is not to teach somebody Nepal Bhasa. This is to help somebody, you know, communicate between two languages, right? So I think you should prioritize and index on that. Because even if you use a term, right, IP address, you know, okay, you could say that in Nepal Bhasa, but you'd probably just say IP address, right? Even when you write it. So I think you should, I would say simplify. Simple is always better, right? Yes. And simplify and then speak it out. If it sounds correct, that's how you should do it. But I have a question. Can I ask one question? I have one question. You know, we have come across lots of, you know, sentences provided by Google for validation or translate or whatever you call that. We came across with so many funny sentences, not complete. And it's picked up right from the middle of the sentence without beginning and end. How come such sentences appear from the Google side? Because I think English must have been most powerful language included in the Google. So how it has happened? This is a Oh, got it, got it. So this is your English, yeah. So, you know, when we create this translation tasks, right? Part of the challenge is, you know, besides the sentence itself, there are other things that go into decision making. So number one is making sure that we're not violating any copyright issues. That's the number one problem we have, because a lot of the times we're collecting these sentences from the web, right? And then making a list of it, and then we service that to you. Now, if I say take a sentence from, you know, in the New York Times, one sentence, and then post it, New York Times might say, "Well, you're plagiarizing my work. You cannot use my work for your business." So we try to break up sentences, use piece parts so that we don't get into legal challenges. That's usually the number one issues that we have, right? Second also is, you know, when we provide these broken sentences, it helps us also understand, okay, a whole sentence looks like this, but an incorrect sentence looks like this. Or if I put it this way, it gives more data point to the model, right? The model, the more variation in good data we have, the better the model becomes. And so from a fitting exercise also, we want to give you a little bit difficult translation so that when we get the right data back, it actually helps our model as well, right? So the number one probably is more around, you know, it's the copyright issues and things like that that really gets into play for us, and that's how we work around it. So, but you know, don't feel obligated to translate everything you see. You can skip. There are about, I think for Nepal Bhasa, there are about 12 million English sentences. So yeah, there's plenty for you to choose from. So you can kind of go through. I think there are about 12 million sentences. Yeah, okay. Okay, right. We will now take two more questions. Definitely the next one will be Lochan Manandharju. And after two more questions from all of you, we will move on with the rest of the segment of the event today. Right. अले व सिधय्काः दकले लिपा वना चाहिँ हानं झीगु चाहिँ व न्ह्यसः लिसः सेगमेन्ट ला दया दु। ओके। मेगु निगू जक न्ह्यसः कयाः झी न्ह्यःने वने। लोचनजु, धयादिसँ। Okay. Ujjwalji, actually, I just wanted to ask you about this, following the question from the Dorika Dai. Who actually feed this English language, you know, the Google? Who does it feed to the Google? I mean, there are so many sentences, like Dorika Dai say that it's not incomplete, and some of the sentences doesn't make any senses. So I just wonder, can we not have a sentences which is a little bit nice and easy to translate? I know it's tough, right? So maybe I'll start with this. In Google, people do very, very little work. A lot of the time, it's machines doing most of the work. So the machines are deciding on the sentences. Machines are actually going out to the web, picking sentences automatically. There are 12 million of them. There's nobody who's actually sitting and typing a sentence. So that's not happening. So it's all machine models, right? And like I stated before, right? And the machine doesn't, you know, understand how to present, right? It's gonna just present fragments. It's gonna present whole sentences, and also, you know, sometimes what ends up happening is if a sentence is long that it's looking at, it also doesn't want to present a really long sentence. It wants to kind of break it up in size where the data is optimum for it to sort of work around, right? So can we feed the Google English languages we want to translate in Nepal Bhasa? Can we feed? So, yeah, well, so now that's what the evaluation of the beta model is, right? Every time you put in a sentence, it's gonna give you five translations. So now you get to control English, and then you get to validate which one is the correct Nepal Bhasa, right? So that, But I would say you still need to do translations. I'm going to say translation is still number one priority is still translation. Number two priority is validation of the translation, because they go hand in hand. You have to do validation of translations, right? And the number three priority is the evaluation of the beta models. I'm going to put that in order. I have a question. So yesterday, weird thing happened to us in the evening. So we got the same sentence for 10 times in one account, and we validated. And we did it many, many times, and actually, literally like a 10 sentence repeated for more than 10 times. So from the one account. Okay. How do you count? Got it. One validation or 10 validation? If it's the same person doing the validation, so if it's the same user ID that does the validation, it only counts once. Okay, that's good. Regardless of how many times you're validating that as the same user, it's once, only once. One vote for that. So. Okay, by the way, I just wanted to say, no, not a question. It's just a comment. I like your Nepal map going, you know, taking, where you taking to the Google? You know, in a picture. Oh, no. No, no, from the bicycle. It's a screen artist in Singapore who did it. So it's very nice. I collect prints. So that's one of my prints. It's very nice, actually. Thank you. It seems a lot of, Nepal is going to the Google now. You know, mixed match questions, you know. Yeah, I understand. You know, that, yeah, you know, and I'm very sorry if the English is a little bit tough, because it helps us get right data, right? It helps us get right data. It helps us get structure, because translations is not just the word translation, right? It's also being able to understand grammatically, because so far you were given an English sentence with some grammatical structure, and then you put in a direct translation, right? Now, unless otherwise somebody asks exactly the same English question, the machine doesn't know how to reproduce that, right? What you're seeing now is, based on all of that, I can ask anything in English now. Using all that it has learned from those 13,000, it's saying, okay, based on what I see, if somebody asks me a question, this is what I think the words should be translated into, and this is grammatically how I need to put it together, right? So the machine is starting to think about Nepal Bhasa as a language, right? And so it's just like a child learning, slowly learning that process. We're getting that. So now we're at a point where you can say whatever you want, and then you'll get some type of a response, right? It might not be correct, but at least it's trying to get there, right? So when we get the complicated sentences, you mean to say that we just can just skip? I mean, you can only skip so much, but yeah, if it's too complicated, skip it, right? Because I rather you spend time on something more meaningful, because, you know, think of it, the other way to kind of think about also this is that, you know, when this model runs, right, how many of us are going to be using those types of words to communicate? Exactly. Not much, right? I mean, it's going to be probably, you know, like, I want to go home, which way is that? You know, what do you sell? How much is it? Those are probably the first set of translations that you'll ever see, right? So I think you use your good judgment to make those decisions. Okay. I have no question to you, but I want to say to you, Jojolpa. Oh, Jojolpa. Hello, Jojolpa. Okay, thank you. Okay, Songita ju, shall we move on now? Yeah, I think we have run out of questions, which is very surprising. So there are questions, but we don't have a time. Yeah, given that we still, yeah, I mean, but that is very good sign, actually. We really want this to go forward. यक्व यक्व सुभाय् छिकपिं सकसित, थन चाहिँ थःगु खँ चाहिँ गुगलपाखें आः छु जुयाच्वंगु दु व थौंया चाहिँ न्हू दकलय् न्हापांगु, हलिंया दकलय् न्हापांगु आर्टिफिसियल इन्टेलिजेन्स, कृत्रिम थ्व मोडल, नेपाल भाषाया हलिमय् दकलय् न्हापांगु AI model, the first AI model of Nepal Bhasa translation on Google platform. Fortunately, this has been released today, and through Ujjwal ju, we got to know वय्कःपाखें। Thank you very much, Ujjwal ju. Thank you very, very much for taking us up to here. This has been a very, very long journey for you, for your team, and for all of us here and around the world. So we are all in it. If this goes good, if it turns up good, this is all because of us. If it has to, well, it has to now. So thank you, Ujjwal ju. Thank you very much once again for Thank you. Thank you very much. Thank you. ल्वहंतय् मालां देगः। Yeah. So, I just wanted to check there. Means, this model that Ujjwal ji showed just now, for me, it's a tremendous progress, right? So what I would like to request, or we would like to request everybody, is unmute yourself and give a round of applause. Definitely, definitely. Yeah, it's great for everybody. I think Ujjwal have to remember, उगाःचा मालं देगःचा. This is what I have heard about you. उगाःचा मालं देगःचा. Yeah. So, thank you very much. If we have to teach Nepal Bhasa language and we have to give an example for the proverb, which is उगाःचा मालं देगःचा, then when you're searching for, you know, something very minor, you got proper major, you know, a bumper package, then we'll have to give an example of Ujjwal ju. When we were in desperate, we were, like, very, very desperate, and we got someone who could really give us what we have got today. Thank you. It's all of us. By the way, yes. By the way, how many people are working in one model? Oh, we don't assign people by model. We have a language team that works across approximately at any given time about 1,000 languages. So we don't have one person. Everybody just kind of does. And a lot of our systems, at least, you know, like, we're on our fourth generation model for all our languages. It takes about 6 months to build models. And so it's constantly running in the background. So, I mean, I would say the language team must have at least a couple of hundred engineers, if I'm right. Thank you. Nice knowing you, my dear. That's really, So, आः चाहिँ जि न्ह्यःने वने, यक्व यक्व सुभाय् धासें उज्ज्वल जुयात, छिकपिनि नं दक्वसिगु चाहिँ सुभाय् वय्कःयात दयादु, न्ह्याबलें थें। अले आः चाहिँ मेगु सेगमेन्ट थन चाहिँ जि वनेबलय् मेगु चरणय् थ्व ज्याझ्वःया झीसं आः तक झीत ग्वाहालि यानादीपिं सकसित छकः सुभाय् धायेमाः। वय्कःपिनि सकसिनि ग्वाहालिया म्हिगः कथं झी थन तक चाहिँ थ्यंगु जुल। दक्व ग्वाहालिमिपिं, दक्व चाहिँ न्हिं न्हिं झायाः अथवा थः छेँय् च्वनाः नं कन्ट्रिब्युट, योगदान बियादीपिं थ्व योजनाय्, थ्व परियोजनाय् वय्कःपिं सकसित चाहिँ यक्व यक्व सुभाय् धाये। अले ग्वसाः खलःया पाखें जिं चाहिँ छकः चिकिचाधंगु थन चाहिँ प्रेजेन्टेसन छकः क्यने। व चाहिँ वय्कःपिन्त छकः नां कयाः हे झीसं चाहिँ थन सुभाय् धायेमाःगुलिं व चाहिँ यायेमाःगु ज्या जुल। थन चाहिँ जिं स्क्रिन सेयर यानाच्वना। जिगु स्क्रिन चाहिँ सेयर जुल जुइ धइगु चाहिँ जिं भलसा कया। I hope you are all able to see my screen. So this is the 100th day, and by the time we reached here, a lot of people, an endless list of people have contributed from around the globe, around the world. That is why we have reached within a very short span of time to a model number 1, which has been released today. So, firstly, I would like to introduce you to some of our volunteers and some of our great contributors who have been contributing seamlessly, endlessly since the day one, from wherever they are, from around the world, and they are as below. So they have all contributed hundreds of sentences. Firstly, भाजु आनन्द महर्जन, वय्कः नेपालय् जुयादी, नेपालं आनन्द महर्जन जु, झी चाहिँ दकलय् यक्व कन्ट्रिब्युसन, योगदान बियादीम्ह। मेम्ह भाजु अस्मित मल्ल, वय्कः नं नेपालं जुयादी। अले भाजु उमेश श्रेष्ठ, नेपालं। गुगल ट्रान्सलेट प्रविधि नेपाल भाषायात दुथ्याकेगु परियोजनाय् छिगु महत्वं जाःगु योगदानयात कदर यासें फेसबुकय् प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु भाय् हिला ज्याझ्वः 100गू दिं थ्यंगु लसताय् थुगु हनापौ देछानाच्वनागु जुल। थ्व हनापौ सिजन श्रेष्ठ जु नायः हलिं नेवाः दबूया पाखें, थौंया दिनय् झीसं चाहिँ छिकपिन्त इमेलया पाखें नं झीसं छ्वयेगु जुइ थौं हे। अथे मय्जु सुनिता राजभण्डारी जु, वय्कः नं नेपालं जुयादी। अथे भाजु विजय बज्राचार्य जु, वय्कः बेलायतं। मय्जु रुक्मणी मानन्धर, वय्कः नं बेलायतं। भाजु प्रमोद श्रेष्ठ, वय्कः मिडल इस्टया पाखें, इजरायल जुइ स्वयेबलय्। अले मय्जु पवित्रा शाक्य तुलाधर, वय्कः नं बेलायतं। अथे मय्जु रश्मिला प्रजापति वय्कः नेपालं, मय्जु लुमु श्रेष्ठ वय्कः नं नेपालं। जिं चाहिँ छिकपिन्सं स्वयादी फइ, थीथी दुनि, चाहिँ ल्याय्म्ह ल्यासे चाहिँ व समुदायपाखें नं, अले चाहिँ तसकं हनेबहःपिं एल्डरपिन्सं नं थन चाहिँ यक्व ग्वाहालि यानादीगु दु। अले थीथी देशं नं वय्कःपिन्सं ग्वाहालि यानादीगु दु। अथे आः चाहिँ 500, more than around 500 sentences, मला, पुलि, 500 चाहिँ खँपु भाय् हिलाः योगदान बियादीपिनिगु चाहिँ थन नां कयाः जिं वय्कःपिन्त चाहिँ थन यक्व यक्व सुभाय् धयाच्वना। दकलय् न्हापा भाजु कृष्णचरण चखु बेलायतं, अथे मय्जु सुनिता डंगोल नेपालं, भाजु किरण केन रञ्जित नेपालं, अथे अमेरिकां नं वय्कः किरण केन रञ्जित जु। भाजु केशरमान ताम्राकार अमेरिका। मय्जु बाबा रञ्जित नेपालं। भाजु बालगोपाल श्रेष्ठ जु वय्कः नेदरल्यान्डं। अथे आः दकलय् लिपा 1000 sentences, translating 1000 sentences of contribution, those who have provided to this project and helped us so far. Let us all say a joint thank you to all of them. भाजु पौभा सायमि नेपालं, अथे भाजु सुभाष राम प्रजापति अमेरिका, अथे भाजु शान्तवीर सिंह तुलाधर बेलायतं, भाजु नरेश ताम्राकार क्यानाडा, मय्जु ज्ञानी शोभा तुलाधर बेलायतं। थुलि जक मजुसे आः चाहिँ थःथःगुपाखें कन्ट्रिब्युसन योगदान यानादीपिं, ग्वाहालिपिं धयादी वय्कःपिं दक्व। उलि जक मजुसे चाहिँ थन झीत ग्वाहालिया निंतिं न्हिं न्हिं जुयाच्वंगु थ्व 100 दिं तक चाहिँ जुयाच्वंगु, न्हिं न्हिं जुयाच्वंगु थ्व प्रत्यक्ष फेसबुकपाखें प्रत्यक्ष जुयाच्वंगु ज्याझ्वलय् यक्व थें न्हिं न्हिं चाहिँ लाइभय् झायाः झीत ग्वाहालि यानादीपिं वय्कःपिन्त नं झीसं चाहिँ थन सुभाय् धायेमाः, वय्कःपिनि नां जिं थन काये। दकलय् न्हापा मय्जु लोचन मानन्धर बेलायतं, अथे भाजु देवेन्द्र श्रेष्ठ, जिं स्वयेबलय् वय्कः अमेरिकाय् खः। अथे नेपाल। ओके, देवेन्द्र श्रेष्ठ जु नेपाल, सरी। मय्जु दिव्या ताम्राकार नेपाल। अथे भाजु द्वारिका राजभण्डारी अमेरिका, भाजु सुशील ताम्राकार, वय्कः नं अमेरिकाय् खः ला? खः, खः। सुभाय्। भाजु सुरेश प्रधान नेपाल, भाजु उदेन न्हूसायमि नेपाल, मय्जु हिसिलिना बज्राचार्य नेपाल, मय्जु विद्या दली श्रेष्ठ नेपाल, अले अथे भाजु मनिष मानन्धर नेपाल, भाजु दामोदर प्रधान क्यानाडा। थुलि चाहिँ थौं जिं कायेत्यनागु नां जुल, थ्व सिधये धुंकाः आः छिकपिन्त हानं छकः सुभाय् धासें थ्व ट्रान्सलेसन यायेगु ज्यालय् चाहिँ भ्यालिडेट ट्रान्सलेट यायेत आःया लागि छिकपिन्सं 80% या चाहिँ रेट तइसँ। छाय्धाःसा झीत चाहिँ थ्व मोडलयात, छगू मचायात स्यनेबलय् थें व थ्व मोडलत झीसं कयाः चाहिँ, एआई मोडलत कयाः चाहिँ पीएचडी लेभल तक कयाः वनेगु चाहिँ ग्वसाः दु। आः फर्स्ट क्लास 1, क्लास 2, मतलब तगि 1, 2, कक्षा 1, 2 लय् नं झीसं चाहिँ फेल यानाबिल धाःसा व गबलें अन्त तक थ्यने फइ मखु। उकिं 80% करेक्ट जूसा उइत पास याये माल। 75%, 80%, 85% वं चाहिँ अंक हःगु दुसा चाहिँ उइत झीसं पास याये हे माः। अले चाहिँ व कक्षा 1, 2, 3 यानाः तुं वनी, अले पीएचडी लेभल तक थ्यंके धुंकाः चाहिँ झीत 100% एटलिस्ट झीसं चाहिँ उकिया लिच्वः काये फइ। यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त। अले थुलि धासें जिं चाहिँ थन मेगु चरणय्, थौंया ज्याझ्वःया मेगु चरणय् जि वने, थुकिया लागि झी मू पाहा भाजु, हनेबहःम्ह माननीय भाजु भीमसेन दास प्रधानजुयात जिं थःगु मू पाहा जुयादीगुलिं वय्कःया मू पाहा न्वचु थन झी सकल पाहापिनि न्ह्यःने कयादीत थन लसकुस यानाच्वना। यक्व लसकुस दु। ज्वजलपा। थौं थ्व झी नेपाल। हेलो। वय्कः म्युट जुल। हेलो। भीमसेन दास सर चाहिँ म्युट जुल। ज्वजलपा। विशेष थौंया थ्व ज्याझ्वःया नायः भाजु, जिगु पासा सिजन श्रेष्ठ, थ्व ज्या चाहिँ नि, थ्व हर्कलैंया ताक से धाःसा जुल, थ्व फर्स्ट टाइम नेपाल भाषाया लागि गुगलय् ट्रान्सलेट यायेगु चाहिँ नि छिकपिन्सं कुतः यानादिल। थौंया चाहिँ नि झन्डै 100 डेजया उपलक्ष्यय् थ्व ज्याझ्वः न्ह्यःने झायेकल। थौं संसारय् दक्व थाय् वर्ल्डय् च्वंपिं पासापिन्सं नेपाल भाषाप्रति चाहिँ नि माया दुपिं झी नेवाः भाजु मय्जु मस्त फुक्कसियां थ्व कार्यक्रम थौं लिसेबलय् स्वयाच्वंगु दु थें च्वं। उकिया लागि चाहिँ नि विशेष यानाः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया झी नायः भाजु सिजनयात जिगु यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। साथै थौं चाहिँ नि थ्व उज्ज्वलजीं थ्व गुगु चाहिँ नि मोडेल प्रेजेन्टेसन यात, वय्कःयात नं जिगु यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। र थ्व अन्तर्क्रिया नं पासापिन्सं यक्व थ्व ट्रान्सलेसन चाहिँ नि मोडालिटी गय् यानाः यंकेगु धइगु विषयलय् चाहिँ नि थःथःगु सुझाव बिल। थ्व चाहिँ नि एकदमै सिम्पल जब ला मखु, थ्व त कम्प्लेक्स हे खः। तर थुकिं यानाः लिपा छु जुइ धाःसा, आः झी यक्व हे चाहिँ नि मस्त हायर एजुकेसन पिहां वनाच्वंगु दु। गुगु थासय् मांबौ दुथाय् ला नेपाल भाषा वं भचा छेँय् ल्हानाः सय्की। अन मां नं मरु, बौ नं मरु, बाज्या नं मरु, बजय् नं मरु। अले आः थाय् छु धाःसा व गुगु परिवेशय् व ब्वं वन, व हे परिवेशय् चाहिँ नि वं थःगु कल्चर डेभलप याइ, झीगु दक्वं कल्चर, झीगु भाषा, झीगु दक्वं संस्कृति ल्वःमंकेगु पति अवस्था वइगुलिं थ्व गुगलय् चाहिँ नेपाल भाषा ट्रान्सलेसन थौंकन्हय् छु धाःसा हरेक मस्त चाहिँ नि झी सिबें नं नेटया ज्या, इन्टरनेटया ज्या चाहिँ वय्कःपिं मस्त एकदमै न्ह्यःने दु। वय्कःपिं गुगलय् दुहां वनाः सर्च यानाः दक्व चिज सय्केगु पति छगू चाहिँ नि वइच्वंगु दु। आः छगू वेभ हे थ्व संसारय् यङ जेनेरेसनय् विशेष झी बुढापाका सिबें, झी ज्येष्ठ नागरिक सिबें आःयापिं मस्त चाहिँ नि एकदमै थ्व टेक्नोलोजी फास्ट जुलिं नं वय्कःपिन्सं याकनं ग्रास्प यायेगु पति क्षमता नं दुलिं थ्व एकदमै बांलाःगु ज्या जुल। मखुसा झीगु भाषा त तनावने लानाच्वन। थ्व गुगु गुगल ट्रान्सलेट छिकपिन्सं यानादिल, थुकिं चाहिँ नि झीगु भाषा चाहिँ नि म्वाइ जुल। थ्व चाहिँ नि पिने पिने ब्वंसां आः थ्व चाहिँ नि, आः जितः छगू छु धाःसा, नेपाल भाषा झीगु थःगु चाहिँ नि मांभाय् जुल। झीगु राष्ट्रिय भाषा, कम्युनिकेसन ल्याङ्ग्वेज देवनागरी नेपाली भाषा जुल। र अन्तर्राष्ट्रिय भाषा चाहिँ नि अंग्रेजी। न्ह्याथाय् नं छकः कम्युनिकेट यायेमाःसा अन च्वंगु नेसनल ल्याङ्ग्वेज मसःसां अंग्रेजी भाषा सल धाःसा, इङ्ग्लिस भाषा सल धाःसा झीसं थःगु चाहिँ नि अन जीविका उपार्जन यायेत, कम्युनिकेट यायेत झीत अःपुइ। अय् थें चाइनाय् धाये नि, चाइनाय् चाहिँ नि अप्वः अन वनीपिं थन त गुलि नं थन जिं अस्ति बजारय् स्वयाच्वना। वय्कःपिन्सं अंग्रेजी ल्हाये मसः, तर चाइनिज भाषा एकदम पर्फेक्ट ल्हाये फु। थ्व चाइनाय् वंपिं, मखु ला। तर इमित छु धाःसा नेपाली हो, अन चाहिँ छु धाःसा अंग्रेजी चाहिँ इमिसं मस्यू। अय्जुयाः थ्व चाहिँ नेपाली नाप नं देवनागरी नाप टाइ अप चाहिँ यायेमाः थें च्वं, ट्रान्सलेसन यायेबलय् नाप नं गुगलय् स्वयेबलय् नेपालीं छु धाःगु थ्व भाषा चाहिँ नि जि थौं वनेत्यना धाःगु नेपालीं छु धाःगु चाहिँ नि व नं टाइ अप यायेमाः धाःसा थ्व भाषा अझ चाहिँ जीवन्त जुइ थें च्वं। अय्जुयाः चाहिँ थ्व चाहिँ नि गु छिकपिन्सं चाहिँ ज्या यानादिल, मखु ला। थ्व ला झीगु वास्तविक कल्पना बाहिर थौं ला फर्स्ट टाइम चाहिँ थ्व जिगु सिजन जिं नं छक्क तानाच्वना। गुगलं नेपाल भाषा ट्रान्सलेट यायेगु प्रोजेक्ट यानाः स्वयाच्वंगु धायेबलय् यक्व यक्व जि थुकी बारे खुसी नं जुल। आः जिगु पाखें छु हेल्प यायेमाःगु दु, जि छम्ह नेवाःया मचा खः, जिगु फर्स्ट पहिचान नेवाः खः, अनं जि नेपाली खः, अनं जि छम्ह नागरिक, नेपाल राष्ट्रया छम्ह नागरिक खः। अय्जूगुलिं झी फुक्क थ्व नेवाः मस्तय्सं झीगु पहिचान दु, झी संस्कृति, झीगु भाषा अन्तर्राष्ट्रिय जगतय् चाहिँ नि आः जिं म्हिगः चाहिँ छगू चाहिँ नि छम्ह चाहिँ तराईम्ह पति नेतां नं छु धाल धाःसा, झीगु नेपाल भाषाया बारे विभिन्न विदेशी विद्वानतय्सं चाहिँ नि किताब च्वयातःगु दु। तर व किताब चाहिँ झीसं मब्वना। अन थमेलय् स्वः धाःसा बुद्धिज्म बारे, नेपाल भाषा बारे विदेशीं किताब च्वयातःगु पाये। तर झीसं थःम्हेस्यां मस्यू किताब दु। आः थ्व दक्व नं गुगलय् झीसं तये फत धाःसा झी चाहिँ नि लिपा जेनेरेसनं चाहिँ नि झीगु नेपाल भाषा, झीगु संस्कृति, झीगु देशया बारे चाहिँ नि यक्व चाहिँ नि खँ सीकेगु छगू चाहिँ नि अवसर नं वय्कःपिन्त दइ। मखुसा छु धाःसा थौंकन्हय् पहिचान, जातीय पहिचान, क्षेत्रीय पहिचान, भाषिक पहिचान, धार्मिक पहिचान, यो चाहिँ छगू इन्क्लुसिभ चाहिँ नि संसारभर डेमोक्रेसी थ्व इन्क्लुसिभ डेमोक्रेसी माः धाःगु अवस्थाय् नं नेपालय् थ्व हे कन्स्टिट्युसनय् थ्व दुलिं नं थ्व चाहिँ राज्यं थुकी सहयोग याइ। छाय्धाःसा हरेक चाहिँ नि थ्व आः वइपट्टिगु संहिता, थुगु चाहिँ संरचना थुकी चाहिँ नि मातृभाषायात प्रायोरिटी बी धइगु दु, वर्किङ ल्याङ्ग्वेज चाहिँ नि स्वंगू प्यंगू जुइमाः धइगु कन्स्टिट्युसनय् दु। अय् थुगु छिकपिन्सं यानादिल। थ्व चाहिँ नि आः चाहिँ नेपालय् चाहिँ जिगु इन्क्लुसिभ डेमोक्रेसी गु चाहिँ फेडरल स्ट्रक्चरय् चाहिँ नि राज्य आः न्ह्यःने वनाच्वंगु दु। उकिं यक्व यक्व हे थुकी चाहिँ नि झीत बल पुगे जुइ। अय् धेरै यक्व समय मकासे छिकपिन्सं गु ज्या यात उकिं यक्व सुभाय् देछाना। र थ्वयात चाहिँ नि छु पाखें सहयोग यायेगु हानं छकः लिपा चाहिँ नि थ्व इन्टरेक्सन प्रोग्राम याना चाहिँ नि थ्व एकदमै थाकु ज्या। आः ला सुरु थ्व धाइ छौ चाहिँ नि thousands of journey miles single step धाःथें थ्व सुरुवात जक खः। यक्व ज्या जुइ बाकी दु। न्हाचः चाहिँ उचित धाःगु हिसाबय् यक्व चाहिँ अझ कम्प्लेक्स थ्व ज्या खः। तर छु धाःसा थ्व दक्वं थ्व मेकानिकल जुइलिं नं आः थ्व गुगलय् गु एप्स तयाः ज्या याइ, उकिं चाहिँ झीत नं अःपुकी। तर छु धाःसा उकिं इनपुट चाहिँ राइट इनपुट बिल धाःसा जक कन्हय् झीत अःपुइ। आः थुकी छौ हे शब्दयात गुम्हेस्यां गु अर्थ, थुकी गुम्हेस्यां गु भावात्मक शब्द, गुम्हेस्यां डाइरेक्ट वर्ड टु ट्रान्सलेसन दय् च्वनी। थ्व दक्वं याये छु धाःसा थ्व गुलि नं छिं चाहिँ नि रियाक्सन त काये फत, प्रतिक्रिया काये फत, उकी क्षेत्र अझ चाहिँ नि परिमार्जित अवस्था दुनि। थ्व ज्या चाहिँ नि न्ह्याकासा जिगु नं थुकी चाहिँ नि यक्व यक्व चाहिँ सहयोग प्राप्त जिं याःगु जिगु चाहिँ नि वचनता जाहेर याना। र छिकपिन्सं थौं गु थ्व ज्याझ्वलय् जितः नं सहभागी यात, उकिं यक्व यक्व चाहिँ नि सुभाय् देछाना। जिगु थुलि जक थ्व चाहिँ नि ज्या सफल जुइमाः धइगु जिगु चाहिँ नि शुभकामना दु। धन्यवाद। जय नेपाल। हेलो। यक्व यक्व सुभाय्, यक्व सुभाय् दु छितः, भीमसेन दास प्रधानजु, छिगु चाहिँ मू पाहांया कथं तयादीगु नचुया निंतिं यक्व सुभाय् धासें अले आः मेगु चरणया ज्याझ्वःया जिं थन लसकुस यानाच्वना, भाजु दिपेश शाक्यजुयात आयरल्यान्डपाखें। वय्कः छम्ह झी चाहिँ गुगल ट्रान्सलेट थ्व परियोजनाय्, थ्व योजनाया दुने चाहिँ छम्ह मू दुजः नं जुयादी। अथे थौंया ज्याझ्वलय् वय्कलं थ्व WDB धकाः चाहिँ थन च्वयातःगु जिं खनाच्वना। WDB धाःगु चाहिँ छु खः? अले उकिया चाहिँ अनाउन्समेन्ट लागि, उकिया घोषणाया निंतिं जिं वय्कःयात थन इनाप यानाच्वना। दिपेश शाक्यजु। सुभाय् संयुक्तजु। सुभाय् थन। सकसितं ज्वजलपा। जि थन यक्व ई काये मखु। झीगु थौं 100न्हु पूवंकूगु जुल, डे 100 या थौं सेलिब्रेसन यानाच्वना। उकी चाहिँ यक्व झीत पासापिन्सं चाहिँ न्ह्यसःत न्ह्यथनाच्वन कि आः थ्व डे 100 सेले धुंकाः झीसं थ्व गु न्हिसिसिं डेली लाइभ ट्रान्सलेसन यानाच्वनागु खः, व दिका छ्वयेगु खः ला, थ्व कन्टिन्यू जुइगु खः ला धकाः वय्कःपिन्सं न्ह्यसः तयादीगु दु। झीपिन्सं पासापिं थन दबू यनागु दुने पासापिंसे सल्लाह यानाः चाहिँ छकः ला झीसं आः पलख दिपाः कयाः लिपा तिनि न्ह्याकेगु खः ला धकाः छकः सोचे नं यानागु खः। लिपा पासापिन्सं दक्वसियां चाहिँ मखु, थुइत न्ह्याका हे तयेसा बांलाइ धयादिल। अले व हे सुझाव अनुसार झीसं चाहिँ थुइत भतिचा मोडालिटी चेन्ज यानाः डेली सेसन चाहिँ झीसं याना तुं च्वनेगु धकाः थुइत निर्णय यानागु दु। थ्व डेली सेसन धकाः झी आः मधासे झीसं WDB धकाः धाइ दु। WDB धाइ छु धाःसा WNO daily broadcast. थ्व WNO daily broadcast धाइपट्टि चाहिँ थ्व झीसं लाइभ ट्रान्सलेसन नं यायेगु जुइ, थ्व हे टाइम स्लटय्। थ्व लाइभ ट्रान्सलेसन जक नाप नापं झीसं मेमेगु नं ज्याझ्वःत थुके झीसं दुथ्याकेगु जुइ। जस्तै धाये कि झीसं सुंलिसे खँल्हाबल्हा यायेमाल धाःसा इन्टरभ्यू नं झीसं छगू थुके स्लटय् तयेगु। अले नाप नापं धाये कि झीसं छगू प्यानल डिस्कसन यायेमाल, छगू थुके नेवाः भाय्‌यापट्टि, झीगु भाषा, झीगु कल्चर, झीगु संस्कृतियापट्टि छुं नं संसारभरि ज्याझ्वः जुयाच्वंगु दःसा उकी प्रमोसन नं झीसं व हे स्लटय् WDB, WNO daily broadcast पाखें यायेगु। अले धाये कि सुनानं छगू झी नेवाः भाय् प्याखं वइच्वंगु दु या छुं नं अज्याःगु गतिविधि छुं नं वइच्वंगु दु, अज्याःगु चिज प्रमोसन यायेगु लागि छगू प्लेटफर्म बीगु कथं झीसं थुके थ्व हे स्लटय् न्ह्याकेगु धकाः झीसं बिचाः यानागु दु। सुरु सुरुं चाहिँ उलि थ्व धिसिलाक मन्ह्याये फु, तर झीसं थ्व मतलब लिपांगु झीगु भिजन छु धाःसा थुइत छगू टिभी थें च्वंक झी फेसबुकय् थौंकन्हय् लाइभ याये व झीसं उके लाइभ वन कि सकसितं थ्यनीगु जूगुलिं चाहिँ थुइत फाइदा कयाः झीसं थुइत टिभी थें छगू यायेगु धकाः झी बिचाः यानागु दु। झी थन दबुलियापाखें। आः थ्व गुलि सफल जुइ चाहिँ मस्यू। आः छिकपिनिगु ग्वाहालि यानादिसँ। छिकपिन्सं थुके ब्वति काये मास्ति वःसा, थुके नं झी होस्ट थें जुयादी मास्ति वःसा स्वापू तयादिसँ। झी नापं च्वनाः थ्व ज्याझ्वः न्ह्याके। उकिं आः झीसं कन्हय् निसें थुइत डब्ल्युडिबी सेसन धकाः, डब्ल्युएनओ डेली ब्रोडकास्ट धकाः न्ह्याके यंके। अले सुरु झीसं थ्व डेली थुगु लाइभ सेसन खः थौंकन्हय्। उज्ज्वल जुं धयादिल, थौंकन्हय् झीगु न्हूपति छगू प्यानल नं थपे जुइ धुंकल गुगल ट्रान्सलेटय्। व प्यानलय् नं झीसं छ्यलेगु हिसाबं झीसं लाइभ ट्रान्सलेसन नं याये, भ्यालिडेसन नं यानायंके, अले नाप नापं मेगु ज्याझ्वःत नं झीसं स्वाका यंकेगु जुइ। थुकिया बारे छिकपिन्त छुं न्ह्यसः दःसा जिमित फेसबुकपाखें स्वापू तयादिसँ या इमेल यानादिसँ। या त लिपा अले झीसं गु न्ह्यसः लिसःयापति गु टाइम तयादीगु दु, उके न्यनादिसँ धइगु। सुभाय्। सुभाय् संगीता जु। यक्व यक्व सुभाय् दिपेश जु, आयरल्यान्डपाखें वय्कलं चाहिँ थःगु खँ तयादिल थन डब्ल्युडिबी, डब्ल्युएनओ डेली ब्रोडकास्ट धाःगु छु, व झीसं चाहिँ गय् यानाः चाहिँ थुकी चाहिँ ग्वाहालि याये फइ अथवा थुकी चाहिँ ब्वति काये फइ धकाः चाहिँ वय्कलं थुकी बारे जितः छगू बुखँ तयादिल थन। आः थुकी, थ्व धुंकाः चाहिँ आः मेगु चरणय् जि वने। जिं हलिं नेवाः दबूया संरक्षक भाजु दयारत्न शाक्यजुयात अमेरिकापाखें वय्कःयात थन इनाप यानाच्वना थःगु न्वचु तयादीत। वय्कः थन झीलिसे थःगु खँ इनादी। Google Translate, Translation and Validation Technicalities थ्व टाइटल, थ्व शीर्षकय् चाहिँ वय्कः थःगु खँ तयादी। लसकुस दु। अनम्युट यानादिसँ। ज्वजलपा सकसितं। थौंया मू पाहांया झी भीमसेन दास श्रेष्ठ जु, प्रधान जु, छितः नं जिगु पाखें यक्व यक्व सुभाय्। जि पोर्टल्यान्ड ओरेगनं नवानाच्वना। जिगु किपाया ल्यूनेपट्टि लाःपट्टि चाहिँ माउन्टेनया नां खः चाहिँ थ्व माउन्ट हुड धकाः धाइ। अले जिमिसं चाहिँ माउन्ट हुड व माउन्ट एभरेस्ट चाहिँ झी त्वाये चिंके माल धकाः धइगु चाहिँ अभियानय् वनाच्वनागु दु। मखु ला, अय्‌जूगुलिं सिस्टर सिटीया ला अभियान सुरु हे जुइधुंकल, तर आः व माउन्टेनया नं छगू अभियान चाहिँ न्ह्याकेगु चाहिँ, अय्‌जूगुलिं नेपाः व थनया चाहिँ उमेर मखु कि थ्व टाइम अनुसारं चाहिँ 12 घण्टा फरक ला, आंकन चान्हय् थन हिनय् अथे जुइधुंकल ला झीगु चाहिँ पृथ्वीलय् नं छगू किसिमं छगू हे चाहिँ असिं लानाच्वंगुलिं ला झीगु यक्व सः असिं दु इन्भाइरोमेन्ट अनुसारं। आः ठ्याक्क बिचाः यायेबलय् थौं चाहिँ अखुन्हुनिसें बिचाः यानाच्वनागु खँ छु धाःसा थौंया दिनय् चाहिँ छाय् 100 जूगु खँ जितः भचा मनय् वनाच्वंगु खँ। तर व 100 जूगु चाहिँ मेन कारण चाहिँ नकतिनि जिं लुइका कया कि झीसं चाहिँ थौंया मिति च्वयेबलय् जुलाई धइगु 7 जुल, अले चाहिँ 28 तारिख जुल, अनं वयाः चाहिँ 21 का, हला। आः थ्व 28य् चाहिँ 7 घटाय् दाल ला जिं स्वयेबलय् 21 हे लाः वने च्वं। थ्व छगू चाहिँ शुभ अवसर पाः लाःगुलिं यानाः चाहिँ थौंया दिनय् 100 लाःगुलिं खः कि छु धइगु छगू अनुमान यानाच्वनागु का। आः जितः थन चाहिँ ब्यूगु जिम्मा छु धाःसा झीसं गुगल ट्रान्सलेट यानाबलय्, भ्यालिडेसन यानाबलय् चाहिँ गुलि नं खँ चाहिँ थन पिहां वने, न्हाचः हे छगू चाहिँ सेन्टेन्सया लागि चाहिँ ग्वःकः डिस्कस जुल का ला। जिं व टाइम बिचाः यानाच्वना, छगू सेन्टेन्सया लागि चाहिँ डिस्कस मतलब भ्यालिडेसन यायेगु लागि चाहिँ 5-6 मिनेट मनूतय्‌सं बिता यात। अय्‌जूगुलिं झीगु चाहिँ भ्यालिडेसन यायेगु लागि कम से कम चाहिँ 10-15 मिनेट हे टाइम बिता यात। थ्व हे किसिमं चाहिँ डिफिकल्टी झीत वयाच्वंगु दु, थाकुयाच्वंगु दु। आः थ्व थाकुयात खँ चाहिँ झीसं छुं भतिचा जिं मतलब न्ह्यःने क्यने फइ ला धइगु चाहिँ बिचारं चाहिँ जि थन न्ह्यःने वयाच्वनागु खः। आः जितः को-होस्ट यानाबिसँ, जिं छगू स्क्रिन सेयर याये थन। को-होस्ट हे खः। को-होस्ट हे खः हला। गय् यानाः यायेगु खः, छकः स्वये मानि का नं। विशेष यानाः चाहिँ अन दकलय् क्वय् सेयर स्क्रिन, हजुर, जुल, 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 वल। थन Google Translation 100 days, मखु ला, July 20th, 2021, Linguistics and the Technical Aspect धकाः जिं छगू चाहिँ थन टाइटल बियाः चाहिँ थन न्ह्यःने हयेत्यनागु दु। वास्तवय् चाहिँ झीसं चाहिँ आः थन अ आ इ इ क ख ग धाये थें थ्व प्राइमरी लेभलया खँ चाहिँ पिकाये माःगु जुयाच्वन। विशेष यानाः चाहिँ झीसं चाहिँ डिस्कसन यायेबलय् चाहिँ थथे जुइमाः, अथे जुइमाः, हेन जुइमाः, तेन जुइमाः, अनेक किसिमं चाहिँ खँ पिहां वयाच्वनी। तर झी चाहिँ थ्योरिटिकल खँ ल्हायेगु खःसा चाहिँ गय् जुइमाः धाःसा जिं स्वयेबलय् चाहिँ आः झीगु थ्योरी अनुसारं चाहिँ नेपाल भाषाय् छु छु खः विशेषता खः। व विशेषता न्ह्यःने हयाः चाहिँ जिं स्वयेबलय् बांलाक सकसिनं चाहिँ ट्रान्सलेट याइपिं फुक्कसिनं चाहिँ जिं बिचाः यात धाल धाःसा थ्व भचा डिफिकल्टी गु खः पिहां वइच्वंगु खः, उइत चाहिँ ब्वइ। अले चाहिँ झीसं गय् च्वयेगु खः, गय् नवायेगु खः, व गथे खः एक्ज्याक्टली चाहिँ देवनागरी आखलं यनीबलय् चाहिँ अःपुगु कारणं यानाः चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ थ्व झीसं यानागु खः। गुगलं चाहिँ देवनागरी आखः चाहिँ नयातये धुंकल। आः उइत हानं मेगु आखः नकेबलय् हानं चाहिँ अझ मेगु यक्व हे समय बिज्यानी। अय्‌जूगुलिं सुनां सुनां चाहिँ लिपिया खँयात न्ह्यःने हयाः चाहिँ थ्व गुगल, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं चाहिँ थ्व नेपाल भाषायात, नेपाल लिपिया अथवा चाहिँ रचनायात चाहिँ उलि मान्यता मबी अथवा थथे धकाः धाःगुपति खँ चाहिँ व ल्यूने तये आः यात ला। तर लिपा लिपा जुइबलय् चाहिँ थ्व नेपाल व देवनागरीं चाहिँ रञ्जना व नेपाल लिपि यंकेत चाहिँ बाचा थाकुइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ आः छिकपिं थ्व भ्यालिडेसन याइपिं व आः सकलें गुखः ट्रान्सलेट यानाः चाहिँ न्ह्यःने झाइपिं सकसिनं चाहिँ छगू निगू खँ चाहिँ थन लुमंकादी माल। झीसं चाहिँ यक्व हे खँ चाहिँ झी सीके माःगु दु। आः थन जिं धयाथें झीसं चाहिँ मतलब अखुन्हु नं जिं धायेधुंकूगु खः खला, थ्व झीगु चाहिँ गुखः चाहिँ नेपाल भाषा साहित्य अथवा नेपाल भाषा भाय्‌यात देवनागरी आखलं चाहिँ गुखः छ्यला यंकेबलय् चाहिँ व छाय् देवनागरी आखः धइगु चाहिँ व असिनं संस्कृतं वःगु जुल। आः संस्कृतं वःगु धायेबलय् चाहिँ हानं व हिन्दीं नं प्रयोग याःगु जुल, मेमेगु भाषाय् नं, खँय् भाषाय् नं प्रयोग जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ व आखः युज याये माःगु जुल। आः व आखः युज यायेबलय् चाहिँ नेपाल भाषा गय् नवाये खः, वया अनुसारं ठ्याक्क मिले जू मजू धकाः धइगु चाहिँ आः झीसं थ्व गुगलं सीकेबलय् चाहिँ सिया वइ का। देवनागरी चाहिँ आखः च्वयाः चाहिँ यय्‌कूगु यात ला गुगलं याकनं चाहिँ म्हसीका काइ जुल। तर चाहिँ वं म्हसीका काइगु आखः चाहिँ मेमेगु भाय् नाप चाहिँ सम्बन्धित जूगु कारणं यानाः गथे कि थ्व इन्डो आर्यन ल्याङ्ग्वेज जुल, व अनुसारं चाहिँ म्हसीका काइ। तर चाहिँ झी नेवाः भाय्‌यागु साउन्ड, नेवाः भाय्‌यागु आखः ठिक्क तयेगुपति चाहिँ वं गुगलं म्हसीका काइ ला कि मकाइ धइगु चाहिँ छगू झीगु लागि चाहिँ छगू चाहिँ चुनौतीपूर्ण चाहिँ ज्या जुल। व जुन चाहिँ आः लिपा न्हाचः व अश्विनी उज्ज्वलं धयादी थें तुं मेगु एक महिना तक भित्र चाहिँ आः मोडल तयार जुइ धुंकाः चाहिँ वं झीसं अनुवाद अथवा चाहिँ व भ्यालिडेसन यायेबलय् अथवा चाहिँ मोडल टेस्ट यायेबलय् चाहिँ गुलि तक चाहिँ एक्युरेसी पिहां वइ खः, व चाहिँ व बखतय् झीसं चाहिँ बांलाक बिचाः याये फइ धयाच्वना। जिं थन न्ह्यःने बियाच्वनागु थ्व आः झीगु पगला झीगु भाषा चाहिँ अप्वः यानाः चाहिँ खास रेगुलर भावल दइफु, अन उइत चाहिँ न्हासं नवायेगु जुइफु, अले चाहिँ ताःहाकः यानाः नवायेगु, अले ताःहाकः नं नवायेगु, न्हासं नं नवायेगु, अयापट्टि चाहिँ फुक्क हे मतलब चाहिँ थन फिचर झीके दुगु कारणं यानाः उकिं यानाः चाहिँ, since we are feeding the Google in Devanagari script, whether these features, Nepal Bhasa vowel will be captured or not, थ्व चाहिँ जिगु लागि तःधंगु कन्सर्नया विषय खः, जिं चाहिँ चिन्ता कयाच्वनागु खः। If not, what is the next step? न्हाचः चाहिँ उज्ज्वल जुं उकिया चाहिँ जवाफ बियादी धुंकल। जिं स्वयेबलय् थ्व आः उकिया जवाफ वये धुंकल। आः वये, थुलि धाःसां झीसं क ख ग घ मचांनिसें ब्वना वइच्वनागु खः, मखु ला? आः कय् चाहिँ एच तल ला ख धायेगु जुल, गय् एच तल ला घ धायेगु जुल। आः ङलय् चाहिँ एच तयेगु अथवा चाहिँ ङ धायेगु चाहिँ झीके मरु, मखु ला? देवनागरी आखलय् मरु। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ आः थ्व गय् जुल धाःसां आः ङयात ङ धकाः धायेबलय् चाहिँ छु यायेमाल धाःसां उकी चाहिँ न, मखु ला, ह तयाः चाहिँ यायेमाःगु चलन वयावल। आः व साउन्ड चाहिँ गुगलं क्याच याल कि मयाइ, थ्व छगू चाहिँ झीगु लागि जुल। अथे अथे चाहिँ आः व प्यालेटलया हिसाबं कायेबलय् तालव्य च, छ, ज, झ धायेगु फुक्कं ठीक जू, तर य धायेबलय् ह्यं धायेगु चाहिँ झी चलन मरु, मखु ला? आः थ्व नं छगू चाहिँ डिफिकल्टी पार्ट जुल। आः गुगलं चाहिँ गुलि तक बिचाः याइ खः, व नं लिपा आः एल्भियोलर बिचाः याःगु खःसा न्ह व म्ह व उइ नितः चाहिँ व एल्भियोलर व लेभल चाहिँ व साउन्ड चाहिँ झीसं चाहिँ आः देवनागरी आखलं कायेबलय् फुक्कं ठीक जू। तर चाहिँ न्ह धाये सइ कि मसइ गुगलं। छाय्‌धाःसा कयात ख धायेबलय् चाहिँ एस्पिरेट धाःथें च्वं, नयात न्ह धायेबलय् चाहिँ एस्पिरेट कायेवल कि आः गु हिसाबं काये, छाय्‌धाःसा व देवनागरी आखलय् मरु व। क च्वयेगु व ख च्वयेबलय् फरक जू थें च्वं, न्ह च्वयेगु व न च्वयेबलय् फरक चाहिँ आखः मरु के, आखः मरुबलय् झीसं चाहिँ दय्‌के माल, दय्‌काः यानाबलय् उइत चाहिँ गुगलं काइ ला कि मकाइ। थ्व हे छगू चाहिँ खँ जुल। अथे हे रयात ह्र यायेगु जुल, लयात ल्ह याये माःगु जुल। आः व फुक्कं चाहिँ खँ साउन्ड चाहिँ वं काइ ला कि मकाइ। जिं अय्‌जुयाः न्हाचः चाहिँ उज्ज्वलजी नाप चाहिँ न्यनागु प्रश्न नं वया खः, व गय् ला। अले मेगु छगू चाहिँ झी नेपाल भाषा छु धाल धाःसा Y व W यात चाहिँ छगू किसिमं सेमी भावेलया रूपय् चाहिँ कयाच्वंगु दु हला। झी नेपाल भाषा गुबलें चाहिँ आः व अ आ इ उ ओ च्वयेमाल ला व, अले व य र ल व वो च्वयाः नं च्वयेगु दु का। आः उइत चाहिँ साउन्ड हिसाबं स्वयेमाल धाःसा निगुलिं अलग अलग फरक यानाः चाहिँ नवायेमाः। व नवायेपट्टि चाहिँ जिमिसं आः थन जिं छगू उदाहरण बियातयागु दु। आः ब्वइ धकाः धायेबलय् चाहिँ मखु ला, आः झंगः ब्वइगु नं ब्वइ जुल। मखु ला, आः व BW च्वयाः चाहिँ ब व व चाहिँ घाना यंकेगु व छगू नं झीके चलन दु। च्वइ च्वयेबलय् व नं च्वयेगु चलन दु। आः गय् यानाः चाहिँ काये खः, गुगलं व बांलाक चाहिँ काइ ला कि मकाइ। अय्‌जुयाः चाहिँ मेगु चाहिँ शब्द जिं थन छु न्ह्यथनातयागु दु धाःसा, आः पार्टिकल रूपं कायेगु क व धायेगु व, मखु ला, क धायेगु व, क धकाः कं धायेगु जुल, अले कं धायेगु जुल, व थज्याःगु किसिमं चाहिँ झीगु फिचर यक्व हे दु। अथे हे थें चाहिँ खु धायेगु व, खुँ धायेगु व, कुँ धायेगु व, फिचर अज्याःगु यक्व हे दु। अनं वया गय् हिसाबं कायेगु जुल, ग धायेगु व, गं जुल, आः व यक्व अज्याःगु खँ चाहिँ यक्व हे दुगु कारणं यानाः चाहिँ गुगलं चाहिँ गय् यानाः चाहिँ लिपा ट्रान्सलेट यानाः काइगु खः, व झीसं सीकेमाः। छाय्‌धाःसा थ्व फिचर अनुसारं चाहिँ झी नेपाल भाषा ब्वनीपिसं व खला, व ब्वना यंकेबलय् व नवाइबलय् चाहिँ गु हिसाबं यंकू, तर त गुगल छम्ह आः चाहिँ आर्टिफिसियल मतलब चाहिँ मेसिन जूगु कारणं चाहिँ झीगु देवनागरी आखःया चाहिँ आधारय् चाहिँ वनेमाल का धाःसा गुगलं चाहिँ झी नेवाः भाय्‌या बुखँ शब्द अयावित चाहिँ बांलाक चाहिँ गय् याना चाहिँ मिले याना यंकेगु खः, व चाहिँ ज्यू। झीसं बांलाक बिचाः यायेमाः। अय्‌जूगुलिं चाहिँ यक्व डिस्कसन स्वयाः थथे याये धकाः धाःगु अनुसार झीसं स्वयेबलय् चाहिँ 80% चाहिँ यदि मिले जुल धाःसा झीसं वइत चाहिँ दुकायेगु जुल। 80% मिले मजूसा वइत चाहिँ इनभ्यालिड याना वन तयेबलय् लिपा हानं 10 घः तक याइबलय् चाहिँ छगू मखु छगू चाहिँ गुगु मनूतय्‌सं यात धकाः धाःसा जिगु बिचारं अथवा छिगु बिचारं यदि मिले मजुल धकाः धाःसा गुम्ह मनुखं ज्यू धकाः धाःसा झीसं चाहिँ ज्यू धकाः झीसं एक्सेप्ट यायेमाः। अय्‌जूगुलिं थन चाहिँ पर्सनली चाहिँ थःम्हस्यां चाहिँ यानागु ज्यायात चाहिँ झीम्हस्यां ज्यू धाःसा चाहिँ व जुइगु कारणं यानाः चाहिँ अयाउपट्टि चाहिँ व शब्द यक्व हे दुगु कारणं यानाः गथे याये छल इं धायेबलय् आः मखु ला, आः जिं व देवनागरी व टेबलय् जूसा त इं यायेबलय् मिले जुल, तर अंग्रेजी रोमनाइज यायेबलय् चाहिँ छगू गथे कि लिपा जुइबलय् चाहिँ गुगलया लागि धकाः अलग हे, देवनागरी स्क्रिप्टया लागि चाहिँ व साउन्ड अनुसारं झीसं च्वयेगु अनुसारं छगू मेगु हे न्हूपट्टि थ्योरी चाहिँ दय्‌केमालीपट्टि सम्भावना खने दु। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ अब यदि डेभलप याना यंकल धाःसा गुलिखय् मनूतय्‌सं चाहिँ देवनागरी आखः ब्वने मसःपिं मनूतय्‌गु लागि चाहिँ थ्व देवनागरी अब रोमनाइज युज याये माली थ्व। रोमनाइज युज यायेबलय् चाहिँ उके चाहिँ मिले जुल कि मजुइ। थ्व नं छगू चाहिँ झीसं लिपा भविष्य चाहिँ याये मालीगु सम्भावना दुगु कारणं थ्व डिफिकल्ट पार्ट नं झीगु न्ह्यःने दुगु कारणं उइत गय् यानाः चाहिँ कःघाना यंकेगु खः। मखु ला, छगू चाहिँ जिं उदाहरण छु बी फु धाःसा कसि धकाः धायेगु नं शब्द दु, झीके चाहिँ कःसि धायेगु शब्द दु खला। आः थ्व कसि धायेबलय् चाहिँ कयात ताःगः नवाये माल, अले चाहिँ व ताःगः नवाये छगू चुन, अकिं चाहिँ आः व त्या धायेबलय् व चाहिँ त्या, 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 त्या यायेगुपट्टि चाहिँ मखु ला, छगू किसिमं चाहिँ भर्ब जुल व। आः उइत चाहिँ त्या धकाः नवानाः ताःगः यंकेबलय् चाहिँ सिलिन्डर जुल। आः थ्व चाहिँ गय् यानाः चाहिँ झीसं चाहिँ मखु ला, च्वइपिं मनूतय्‌सं ला खालि त्या जक च्वइ, तर झीसं नवाइबलय् चाहिँ सिलिन्डरयात त्या धकाः चाहिँ धया वइच्वनागु दु। आः व देवनागरी आखः चाहिँ ब्वने मसःपिनिगु लागि चाहिँ थ्व उमित गय् यानाः थुइके बीगु खः। व गथे कि आः थ्व फरेन मनूत सुं वयाः चाहिँ मखु ला, थ्व ट्रान्सलेट यानाः चाहिँ शब्द चाहिँ वल धकाः धाःसा व न्यंकीबलय् चाहिँ मनूतय्‌सं थुइका काइ कि मकाइ। थ्व नं झीसं बांलाक बिचाः याये माःगु दु। अले झीगु चाहिँ छगू छु धाःसा झी आः न्ह्याबलें वइच्वंपिं मनूतय्‌सं छु धाःसा अप्वः यानाः गय् धाःसा व काय् व काय् धकाः धायेगु चाहिँ निगू किसिमं च्वयेगु चाहिँ चलन दु। मखु ला, भर्बयात चाहिँ च्वय् ब्वय्‌केगु जुल। अले चाहिँ मेगु नाउनयात चाहिँ क्वय् तुत ध्वालाना कायेगुपट्टि चाहिँ झीगु चाहिँ व मखु ला चलन चाहिँ वइच्वंगु हे दु। आः उइत चाहिँ व गुगलं चाहिँ काइबलय् चाहिँ गथे कि आः मखु ला, व कन्टेक्स्टया हिसाबं स्वयेबलय् जूसा चाहिँ नाउनयात काय् रूपय् कायेगु ला कि आः अथवा चाहिँ भर्ब रूपय् कायेगु खः। व नं छगू चाहिँ झीगु लागि चाहिँ तःधंगु चुनौती विषय जुइ फु लिपाया लागि चाहिँ। अय्‌जूगुलिं थ्व खँ फुक्क, आः गथे कि का व काय् ला धकाः यदि न्यन धाःसा, can I take that one धकाः धाःगु नं जुइ फु, अथवा is he your son धकाः धाःगु नं जुइ फु। तर थुपुसी सेन्टेन्स वल धाःसा व काय् धइगु शब्द चाहिँ वयात चाहिँ आः गय् यानाः, वइत चाहिँ आः छु काय् धकाः धाःगु, भर्ब रूपय् काय् जुल कि आः व मनूया मतलब चाहिँ एज अ चाहिँ नाउन रूपय् चाहिँ काय् जुल, व नं झीसं बांलाक बिचाः याये माः। अय्‌जूगुलिं थ्व खँ फुक्क यक्व दुगु कारणं थ्व विषय मेगु हानं छगू खँ छु धाःसा झीसं चाहिँ आः थ्व केस मार्क चाहिँ गुगु विभक्ति चिं धकाः धाइ। आः विभक्ति चिं धकाः धाइबलय् चाहिँ झीसं नाउन रूपय् व अथवा चाहिँ नोमिनेटिभ फर्मय् चाहिँ नेपाः, झ्याः, छ्यं धकाः व किसिमं वयाच्वन। तर उइत चाहिँ विभक्ति यंकेबलय् चाहिँ नेपालय्, मखु ला, झ्यालय् अथवा चाहिँ छ्यनय्, मखु ला, हानं चाहिँ एब्लेटिभ फर्मय् यंकेबलय् गय् धाःसा नेपालं, मखु ला, झ्यालं, अले चाहिँ छ्यनं। आः थ्व गुखः चाहिँ सुलाच्वंगु आखःयात चाहिँ गय् यानाः चाहिँ झीसं न्हिन पिकायेगु खः। गुगलं काइबलय् चाहिँ गय् यानाः चाहिँ कायेगु खः, व नं छगू झीगु लागि चाहिँ चुनौती जुल, मखु ला। तर गुलिखय् शब्द चाहिँ उखुन्हु उखुन्हु वये धुंकूगु दु, छगू हे चाहिँ साउन्ड खः, उकी चाहिँ च्यागू झीगु मिनिङ दु, अयां गथे कि वा धइगु शब्द यक्व हे अर्थ दु। आः उइत चाहिँ व कन्टेक्स्ट अनुसार चाहिँ गय् यानाः इमिसं चाहिँ बिचाः याना यंकेगु, गय् यानाः चाहिँ गुगलं चाहिँ झीत न्ह्यःने तइगु। अथे धायेत छु आः मेगु नं छगू छु धाःसा आः थ्व जि धायेगु, व जिं धायेबलय् उकी चाहिँ छु धाःसा व नेजलाइज साउन्ड जुल, मखु ला, न्हासं थ्वय्‌क नवाये अथवा चाहिँ मेलाफुति तयाः नवायेगु जुल। आः व नवाइबलय् चाहिँ आः वं चाहिँ जिन धकाः च्वइ ला कि आः व जिं धकाः धाइ खः। आः झीसं नवायेमाःगु जिं जुल, तर चाहिँ रोमनाइज आखः तयेबलय् चाहिँ जिन जूगुलिं, मखु ला, अय्‌जूगुलिं जिन धकाः धाल धाःसा व मिले मजुल। आः गुगलं झीत चाहिँ जिन, जिन, जिन धकाः ब्वंकल धकाः धाल धाःसा झीसं मस्तय्‌सं च्वये धाल धाःसा वं, मखु ला, I do धकाः धाल धाःसा जिन, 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 जिन या, जिन या, जिन या जूगुलिं व किसिमं चाहिँ सायद उकी साउन्ड चाहिँ लिपा जूबलय् चाहिँ फरक जुयावनी ला झीगु ताःई बिचाः जूगु जुल। आः व हिसाबं चाहिँ आः व, मखु ला, व, वं जुल, आः थ्व चाहिँ नेजलाइज साउन्ड गुगु वयाच्वंगु दु। व नेजलाइज साउन्डयात झीसं चाहिँ गय् यानाः चाहिँ गुगलयात चाहिँ दय्‌के बीगु खः। अथे धाइ। चाहिँ स्वंगू प्यंगू प्रकारया चाहिँ आखः ताःहाकः जुयावनीगु, गनं चाहिँ आखः लोप जुयावनीगु। थ्व फुक्क खँ चाहिँ थ्व टेक्निकल खँ जूगु कारणं यानाः झीसं बांलाक बिचाः यानाः जक चाहिँ गुगलयात चाहिँ न्यंके दःसा ज्यू थें च्वं का। अखुन्हु पटकया चाहिँ छगू थज्याःपट्टि सेन्टेन्स वल कि गुकिं यानाः चाहिँ झी सकसियां चाहिँ न्ह्यलुन चाय्‌केमाः छु धाःसा छगू ऱ्यान्डमली छगू सेन्टेन्स वल, व सेन्टेन्स चाहिँ छगू गुगल अछि, उज्ज्वल जुं हे बियादीगु खः। उकी छु धयातःगु धाःसा, Oh honey, that won't happen again धकाः धयादिल का। आः थ्व Oh honey, that won't happen again धकाः धाःगु झीसं अनुवाद यायेबलय्, थ्व ट्रान्सलेट यायेबलय् चाहिँ गथे कि आः थ्व वर्ड बाइ वर्ड चाहिँ ट्रान्सलेट याये धकाः धाल, थ्व हनी धइगु शब्द चाहिँ झीसं चाहिँ कस्ति धायेगु ला कि मेगु छु धायेगु खः? स्यूपिं मनूतय्सं ला मखु ला, थ्व हनी धकाः धाःगु चाहिँ कस्ति मखु धकाः चाहिँ थन प्रयोग याइ जुल। तर चाहिँ कस्ति मखु धकाः चाहिँ प्रयोग याइबलय् गय् जुल धाःसा लिपा जुइबलय् मेगु कस्ति शब्द वल कि चाहिँ वइत हानं मेगु कथं चाहिँ काल धाःसा हानं मिले मजुल। अय्जूगुलिं यानाः चाहिँ गुखः मोडल तयार जुइत्यंगु खः, व मोडल तयार जुइबलय् चाहिँ इन्भाइरोमेन्ट अनुसार चाहिँ सेन्टेन्स गनं वःगु खः, थ्व ऱ्यान्डमली गुलिं नं चाहिँ न्हाचः व लोचनजीं नं न्यनादिल। आः थ्व सुनां दय्कूगु खः, गय् दय्कूगु ला, सलंसः मयाक मनूतय्सं चाहिँ सेन्टेन्स दय्काः चाहिँ तयातःगु खः। गनं वयाः चाहिँ थ्व शब्द अथवा चाहिँ झी थ्व नेपाल भाषाया चाहिँ मखु ला प्लेजरिजम अथवा चाहिँ थ्व कपिराइटया खँ पिहां वल। कपिराइट स्यू चाहिँ दु धाःसा न्हापालाक चाहिँ उज्ज्वलजुं झीत न्यनाबी छु धाःसा जिमिसं चाहिँ फर्स्ट मतलब चाहिँ डेटा चाहिँ सबमिट यानाबलय् वय्कलं छु न्यनादिल धाःसा थ्व गुलिं नं चाहिँ जितः सबमिट याःगुपट्टि चाहिँ डेटा चाहिँ उकिया चाहिँ कपिराइट दु ला कि मदु? कपिराइट दु ला कि मदु धकाः न्यनादिल। जिं धाल थ्व जिगु हे किताब खः, मखु ला, जिं हे च्वयागुपट्टि चाहिँ आर्टिकल थ्व, उकी आर्टिकल चाहिँ सलंसः चाहिँ शब्द उकी वयाच्वंगु दु। अय्जूगुलिं यानाः चाहिँ कपिराइटया खँया लागि धन्दा कयादी म्वाः, थ्व जस्तो नेपाल भाषा टाइम्सं नं काःगु जुल, व चाहिँ लयाकू पत्रिकां नं काःगु जुल, हरेक पक्षं काःगु जुल, वय्कःपिनि पाखें चाहिँ कपिराइट छुं खँ पिहां मवःगु कारणं यानाः अले वया चाहिँ मोडल न्हापालाक चाहिँ फर्स्ट मोडल चाहिँ मतलब बी धुंकाः लिपा, अले लिपा वया बिस्तारं ट्रान्सलेट यायेगु, भ्यालिडेसन यायेगु चाहिँ खँ पिहां वः। अय्जूगुलिं थुकिपाखें नं झीसं चाहिँ बांलाक बिचाः, जिं न्ह्याबलें चाहिँ थ्व विषयलय् चाहिँ न्ह्याबलें ध्यान तयाच्वंगु कारणं यानाः गुलिखे डिफिकल्टी खँ पिहां वःगु यात जिं न्ह्यःने हया, छिकपिनि न्ह्यःने चाहिँ थ्व बियाच्वनागु जुल। समय जितः आपाः मदु थुलि हे जक दु, तर मेमेगु खँ थ्व विषयत कयाः चाहिँ लिपा हानं अलग डिस्कसन यायेमाः खःसा झीसं न्ह्याबलें न्ह्याबलें वइच्वनाबलय् याना तुं च्वने। न्हाचः जि भीमसेन दाजुं छगू चाहिँ प्रश्न न्यनादिल का, वय्कःपाखें चाहिँ छु याये फइ धकाः धयादीगु दु ला। छु याये फइ धकाः धयादीगु विषयलय् जिगु छगू अनुरोध अथवा चाहिँ जिगु इनाप छु धाःसा झीसं थ्व गुगल ट्रान्सलेट याये धुंकाः लिपा अथवा चाहिँ व काठमाडौं नगरपालिका दुने गुखः चाहिँ स्कुलय् स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेगु गुखः चाहिँ अभियान आः वइच्वंगु दु। व अभियानयात चाहिँ बिचय् बिचय् छेत्के तइपिं मनूत नं पिहां वये धुंकल। छाय्धाःसा गैर नेवाःतय्सं चाहिँ व नेपाल भाषा चाहिँ जबरजस्ती ब्वनेमाल धकाः धइगु गुखः अभियान बिस्तार बिस्तारं चाहिँ सोसियल मिडिया पिहां वइच्वंगु दु। उइत चाहिँ झीसं गय् यानाः पनेगु खः, छिकपिनिगु चाहिँ एज अ चाहिँ मखु ला, छगू किसिमया चाहिँ झी हनेबहःपिं नेताया हिसाबं रूपं चाहिँ छिकपिन्सं नं व विषयय् छकः नं ध्यान बिल धाःसा झीसं चाहिँ नेपाल भाषा विकास यायेगु लागि चाहिँ थज्याःपट्टि चाहिँ बिचय् बिचय् छेकबार चाहिँ वइच्वंगु कारणं यानाः उइत चाहिँ गय् यानाः झीसं पने फइ, मनूतय्त कन्भिन्स यायेमाल, झीसं थःगु नेपाल भाषा बचय् याये धाःसा नेपाःया धइ ला मधइ ला धयागु पिहां वइच्वंगु खँ नं झीसं बिचाः याये दःसा चाहिँ बांलाः धकाः संयुक्त। So, I think I spoke more than what you have allowed me to time, sir. Any questions? लिपा झी खँ ल्हायेगु नं। यक्वसित, यक्वसित फुक्कसितं सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय्, दयारत्न शाक्यजु, थ्व स्क्रिन सेयर चाहिँ जिं थन अफ यानाच्वना। सो, यक्व यक्व सुभाय्, तसकं चाहिँ महत्त्व जाःगु छिगु न्वचुया निंतिं, यक्व खँ चाहिँ झीसं सय्के दत, अले थुकिया दुने गुलि नं कम्प्लेक्सिटी त, गुलि नं चाहिँ थुकिया दुने चाहिँ झीसं थुइके माःगु चिज खः, यक्व चाहिँ बांलाक छिं न्ह्यःने तयादिल। अले हानं नं थ्व लिपा नं न्ह्यसः लिसः चरणय् वनाः झीसं दयारत्न शाक्यजु लिसें खँल्हाबल्हा याये दइ। उलि धासें आः मेगु चरणय् वने न्ह्यः थन मेगु चाहिँ झीगु लागि आशुतोष बाराही। Ashutosh Barahi is here with us. He is one of our participants today in this event. He is also one of the representatives of the youth community of Newa people in Nepal. वय्कः छम्ह ल्याय्म्ह पुचःया प्रतिनिधि जुयाः झी लिसें थन ब्वति कयादीगु दु। थुगु ज्याझ्वलय् आशुतोष बाराही, छितः चाहिँ जिं थन लसकुस यानाच्वना। वय्कः छम्ह चाहिँ नांजाःम्ह युट्युबर, चिहा संकिपा दय्कामि जुयादी। अले अथे हे वय्कः थ्व हलिंनेवाः दबूया थ्व गुगल ट्रान्सलेटया ज्याझ्वलय् जुयाच्वंगु दु। लिसें आः मेगु झीगु चाहिँ न्ह्यब्वया कथं न्ह्यसः लिसः कासा धकाः चाहिँ पुलांगु 1980s या पाखें, 80 दशकय् चाहिँ जुयाच्वंगु न्ह्यसः लिसः कासा गुलि नं न्हापा जुल व अन्तर क्याम्पस माध्यमय्। व हे चाहिँ झीसं हानं थुकित रिभाइभ यायेत, हानं चाहिँ छिकपिनि न्ह्यःने हयेत, अले झी ल्यासे ल्याय्म्हपिन्त चाहिँ हानं छकः चाहिँ नेपाल भाषा नेवाः ख्यलय् छकः चाहिँ साला हयेत कुतः यानागु जुल। थ्व न्ह्यसः लिसः कासाया मू दुजः विमल श्रेष्ठजु जुयादी, क्यानाडापाखें, क्यानाडा नेवाः गुथिया दुजः व हलिंनेवाः दुजःया नं छम्ह ल्यूछ्याञ्जे जुयादी वय्कः। लिसें आः थ्व न्ह्यसः लिसः कासाया बुखँ तये धुंकाः छिकपिनि न्ह्यःने आशुतोष बाराहीजुं दय्कादीगु छगू चिकिचाधंगु छगू चिहा संकिपा न्ह्यसः लिसः कासाया प्रमोसन कथं जिं थन न्ह्यब्वयाच्वना। आशुतोषजु, वय्कःयागु छकः चाहिँ ख्वाः खने दुसा चाहिँ थन भचा झी पाहांपिन्त नं न्ह्यब्वये च्वने जुइ। आशुतोष जु, could you please turn your camera on so that people could A, अन हे यानातयागु दु। ज्वजलपा दक्वसितं नं। जिगु नां आशुतोष बाराही खः, अले जि चाहिँ यलय् च्वंम्ह खः। Thank you, thank you, यक्व यक्व सुभाय् आशुतोष जु। आः चाहिँ झी वने थ्व चिहा संकिपा स्वयेगु झ्वलय्। लोचन जुयात जिं थन म्युट यानाच्वना। हेलो। ओके। जिं चाहिँ थन शेयर याये नि, आशुतोषं दय्कादीगु भिडियो। हेलो। ओके। थ्व भिडियो चाहिँ लोड जुल जुइ, थन प्ले जुइ धुंकाः चाहिँ छिकपिन्सं स्वयादी फइ थ्व आशुतोष बाराहीं दय्कादीगु हलिं नेवाः दबूया ग्वसालय् जुइत्यंगु चाहिँ न्ह्यसः लिसः कासाया बारे। ज्वजलपा का सकसितं नं। हलिं नेवाः दबू वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया 10 दँ क्यंकेगु लसताय् हलिं नेवाः न्ह्यसः लिसः कासा 1141 वर्ल्ड नेवाः क्विज कन्टेस्ट 2021 सुरु जुइत संगु दु का। थुकिया बारे डिटेल इन्फर्मेसन चाहिँ क्वय् डिस्क्रिप्सनय् लिंक दइ। अन वनाः बांलाक छकः मखु, निकः स्वकः स्वयाः ब्वति नं कयादिसँ। सिक्क न्ह्याइपुसे नि ख्वाः वः का। का, थौंया थ्व ल्याय्म्ह काजी प्रेजेन्ट्स न्ह्यसः लिसः कासा 1141 य् ब्वति कयादीपिं झी नक्कलिम्ह मैचा ल्यासेमाया व ध्वादँम्ह बौचा आशात लसकुस का। आः थौं प्यंगू खालय् न्ह्यसःत दु। सामान्य ज्ञान, आःयागु खँ, झी नेवाः व थःथितिगु खँ। अले सुथ छुं न्ह्यसः लिसः बी थाकुल धाःसा चाहिँ छम्हस्यां छकः पासायात फोन धाःगु नं अप्सन काये दु का। आः श्री गणेशाय नमः याना छ्वय् नि का। आः धाःसा धाः ला का। का सु, छन्थाय् नं सुरु याये का। सामान्य ज्ञान का। झी सगरमाथाया उचाइ गुलि दु? 8848.86 मिटर। मिले मजुल। 8848 मिटर जक का। गन, व ला पुलांगु पिति का बा। आः न्हू पिति खः छु व। आः सगरमाथाया उचाइ व छंगु बुद्धि गुबलें नं बढे जुइ मखु धाये मस्यू ला? खः या, गयो। का छिं अबलय् स्यं हे म्वाः, जिं छन्त बिकातये कि छं जितः? अप्वः हाजु नि का। का नानी। झी नेवाः दाइ। का। नेवाः तजिलजि देगः द्यःया पुजा याःगु बाः गु खः? बिहिबाः दाइ। मिले जुल का, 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 आशा छंगु पाः। झी नेवाः। अन स्क्रिनय् बियातःगु गु नेवाः बाजा मध्ये पुइगु बाजा मखु? हँ? गु गन? अन च्वय् लाक स्व ले। ताइनाइ। ठ्याक्कै का, का। जिमि काय् ला ध्वादँ धायेच्वना ला स्यू खनी का। का नानी, आः छंगु पाः का। थःथितिगु खँ। आशुत छुं छगू ज्या याये माःसा ग्वःकः धायेच्वनेमाः? गा गुलि गा। ए, टाइम सिधयेन। निकः ति धायेमाल ला? मिले मजुल। 10 कः धायेच्वनेमाः का। चेपाइति। का नानी, आः छंगु पाः। छं थुकिया ठीक लिसः बिल धाःसा छिमिगु स्कोर बराबर जुइ, अले याद याकि छंगु व पासायात फोन धाःगु नं अप्सन बाकी दनि। आःयागु खँ। उखुन्हु अमेरिकां छ्वयाहःगु पिति भ्याक्सिनया नां छु खः? अमेरिकां? व ला अखुन्हु तिनि छिगु ज्वाइँनं कयावःगु का। वं सी का, जिं पासायात फोन यायेगु अप्सन काये दाइ। ए, ज्यू, ज्यू, का। हेलो? छाय्, झाँटफेर मदया ला? आः वयेत्यंगु, थन न्यनादिसँ ले। अखुन्हु छि कोरोनाया सुइकाःगु दु नि, उकिया नां छु? छाय्? थन याकनं धयादिसँ ले, थन दाइत धायेमाल छु? नां छु धाःगु, धाये मफुत। व छिमिसं ख्वलय् बीगु क्रिम दु नि। छु, फेयर एन्ड लभली ला? मखु, मखु, व मस्त पिन्त बीगु पाउडर, छु बेबी धाःगु दु नि। ए, जोन्सन बेबी ला? अँ, जोन्सन एन्ड जोन्सन धाःगु का। ए, जोन्सन एन्ड जोन्सन का। जोन्सन एन्ड जोन्सन हँ दाइ। मिले जुल का, का, मिले जुल। आः छिमि निम्हय्सिया स्कोर बराबर जुल। थथे जुइ धाये खः, जिं स्पेसल पिति न्ह्यसःत दय्कातयागु दु। Rapid fire round. आः थुकी सुनां अप्वः लिसः बिल वं हे त्याइ का नि। नेपालय् ग्वःगु प्रदेश दु? सात। झी यलय् थें येँ शहरया द्यःया नां छु खः? जनबहाद्यः। आःया न्हू प्रधानमन्त्रीया नां छु खः? बाबुराम। मिले मजुल। बिद्यादेवी। व नं मखु, शेरबहादुर। राजामती म्ये हालीम्ह संगीतकारया नां छु खः? सेतुराम श्रेष्ठ। न्यागू नेवाः परिकारया नां धा। झेला, कचिला, यःमरि, चटामरि, ब्व। ब्याचा ब्व धकाः तयेगु दिं गुबलय् खः? गुगु नि? तुं हिति सफा याःगु दु। सिधि नल। ल्याय्म्ह काजि, याने जिगु बुदी गुबलय् खः? बुदी? Oh no! आः बाःया बुदी ला बाःया जन्मदिनय् ला जुइ नि मखु ला। खिउँसे नं च्वनावये धुंकल। जा नं थुइमानि, जि वना छु दाइ। ए, जिं निन्दा त्वःताबी का मज्यू ला। गन थन सिये मस्यू छिपिं। छु धाःलिपिं खः या छिपिं। हेलो नानी। ह्याप्पी बर्थडे बा। Thank you का। धन्दा छं छम्हेस्यां जिगु थौं बुदी धाये लुमं खनी का। यक्व यक्व सुभाय् आशुतोष बागलीजुयात। भचा कयाः छिकपिन्त चाहिँ थ्व चिहा संकिपा यल जुइ। आशुतोषजुयात यक्व यक्व सुभाय्। अले नेवाःतय् नेवाः ख्यलय्, नेवाः कलाया ख्यलय् नं झीगु चाहिँ ल्यासे ल्याय्म्हपिन्सं थथे चाहिँ यानातुं वन धाःसा चाहिँ झीगु भविष्य झीसं उज्ज्वल खनाच्वना। यक्व यक्व सुभाय् छि व छिगु टिमयात, छिगु पुचःयात। आः मेगु चरणय् चाहिँ वनेगु न्ह्यः जि थन हानं छकः चाहिँ, ओके। मेगु चाहिँ, मेगु चरणय् खः टप कन्ट्रिब्युटर्स एक्सपिरियन्स धकाः चाहिँ च्वयातःगु दु, जिगु चाहिँ ज्याझ्वःया धलहलय्। आःतकया चाहिँ झीसं न्हापाया नां कयाः वय्कःपिन्त हने धुन। यक्व हे ग्वाहालि यानाः थन तक झीत थ्यंकेत ग्वाहालि यानादीपिं भाजु मय्जुपिन्त। आः वय्कःया पाखें नं, वय्कःपिनिगु पाखें थःथःगु नुगःया खँ चाहिँ थन तयादीत जिं इनाप यानाच्वना। दकलय् न्ह्यः जिं थन लसकुस याये नेपालं भाजु पौभा साय्मिजुयात। सकसितं ज्वजलपा। थौंया झी थ्व गुगल ट्रान्सलेसन ज्याझ्वलय् झी गुगु थौं मुनाच्वना, 150 क्यन। थ्व झी थौं तसकं लसताया न्हि खः, तसकं झी थ्व भिंगु न्हि खः। दकलय् न्हापां झी झीगु नेवाःतय्गु लागि छगू युगान्तकारी धइगु छगू खँ धइगु हे जितः ताः गुगल ट्रान्सलेसन व मेगु पति अनलाइन डिक्सनरी। अनलाइन डिक्सनरी नं थःगु थासं ज्या जुयाच्वंगु दु। आः थन त, आः झी चाहिँ आः थन गुगल ट्रान्सलेसनया खँय् मुनाच्वना, झी खँ ल्हानाच्वना। गुगल ट्रान्सलेसन यानाः झी नेवाःतय्गु चाहिँ छगू न्हापांनिसें मजूनिगु, आःतक मजूनिगु युगान्तकारी घटना जुल धकाः जिं ताय्का। थ्व गुगल ट्रान्सलेसनय् नेवाः भाय् दुथ्याये धुंकाः जितः ताः, आः नेवाः भाय् सी मखुत। कम से कम न्ह्याथें जुयाः, न्ह्याथें चाहिँ अथे यानाः जुयावंसां कम से कम गुगलय् सां नेवाः भाय् चाहिँ म्वानाच्वनीगु जुल। आः थ्व चाहिँ छातिइ ल्हाः तयाः झीसं चाहिँ सन्तोष यायेगु थाय् चाहिँ जितः दत धइथें ताः। अय्जूगुलिं गुगलय् नेवाः भाय् दुथ्याइगु थें न्याःगु पति तःधंगु, तःजिगु ज्या मेगु चाहिँ छुं हे दइ मखुत धइथें जितः ताः। थ्व हे झ्वलय् चाहिँ झीसं चाहिँ झी सकलें नेवाः नुगः ज्वनाः गुगलय् चाहिँ वयाः इंग्लिशं बियातःगु खँपुयात नेवाः भाषां पाय्छि जुइक झीसं यइपुइक तयाः चाहिँ झी चाहिँ थुकी तयेगु यानाच्वना। आः थुकी गुगल ट्रान्सलेसनय् चाहिँ इंग्लिशया खँपु नेवाः भाषां हीका तयेगु झ्वलय् नं आः विभिन्न थीथी मनूतय् थीथी बिचाः दइच्वनी। आः गुम्हेस्यां धाइ, ए, मखु, थ्व चाहिँ वर्ड बाइ वर्ड ट्रान्सलेसन याये मज्यू धकाः धइच्वनी। गुम्हेस्यां मखु, थ्व चाहिँ भाव जक वय्काः याःसा गाः, वर्ड उकथं जक याःसा धाइ, गुम्हेस्यां छु धाइ, गुम्हेस्यां छु धाइ। तर चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ छु धकाः धाःसा थ्व नेवाः छगू भाषां मेगु भाषाय् ट्रान्सलेट यायेगु धइगु वर्ड बाइ वर्ड ट्रान्सलेसन ला छुं नं भाषाय् नं सम्भव जुइ हे मखु। दक्व भाषाय् चाहिँ दु खँग्वः मेगु भाषाय् चाहिँ दक्व चाहिँ दइ धइगु चाहिँ ग्यारेन्टी दइ हे मखु। अय्जूगुलिं झीसं फचिंपतिले गुगल ट्रान्सलेसन धाःसात ला यायेमाःगु खँग्वःया खँग्वःया खः, वर्ड बाइ वर्ड हे खः, उकी ला छुं मेगु चाहिँ दुविधा खः हे मखु। तर अय्नं चाहिँ झीसं चाहिँ छु धकाः धाःसा वर्ड बाइ वर्डया लिसें नं झीत व ट्रान्सलेसन यायेबलय् व खँपु यइपु जू ला कि मजू, व खँपुया चाहिँ भाव चाहिँ ठ्याक्क ज्वं ला कि मज्वं, व स्वयाः नं चाहिँ झीसं चाहिँ यायेमाः थें च्वं। दकलय् न्हापां स्वयेगु खँग्वः टु खँग्वः हे खः, वर्ड बाइ वर्ड हे खः। व धुंकाः चाहिँ झीसं स्वयेगु धाःसा झीगु थःगु पहः, झीगु थःगु नेवाः व खँपु हिलेबलय् झीत चाहिँ यइपु जुल कि मजू, स्वयेगु उलि हे खः। अय् यानाः चाहिँ झीसं चाहिँ आःतक गुलि नं ज्या याना वइच्वना, गुगल ट्रान्सलेसनय् झी मुनाः चाहिँ गुलि नं याना वइच्वना, झीसं थुकथं याना वइच्वनागु थें ताः। आः सकसिनं धाइ, ए, मखु चाहिँ गुम्हेस्यां चाहिँ धाइ, विसर्ग तये म्वाः धाइ, गुम्हेस्यां छु धाइ, गुम्हेस्यां नेवाः भाषाय् एकरूपता मरु धाइ, विभिन्न धाइ, तर चाहिँ अथे मखु। झीसं आः थ्व गुगल ट्रान्सलेसनय् झी थुलि सलंसः, जितः ला गन तक ताः, खनेदय्क खने मदय्क ला द्वलंद्वः मनू चाहिँ झी छथाय् छगू प्लेटफर्मय् च्वनाः ज्या यानाच्वनाबलय् झीत चाहिँ आः झी नेवाः भाय्‌यागुपट्टि चाहिँ खँ थःथवय् चाहिँ इने दत। थ्व चाहिँ छु धाःसा मनूतय्सं चाहिँ छु धाःसा नेवाः भाय्‌यागु जि व्याकरण मसः, नेवाः भाय् चाहिँ जि ल्हाये जक सः, च्वये मसः, व विभिन्न समस्याया समाधान चाहिँ झी आः चाहिँ गुगल ट्रान्सलेसनय् झी थःथवय् मुनाः चाहिँ थ्व समाधान जू थें जितः ताः। छाय् धकाः धाःसा नेवाः भाय् धयागु चाहिँ छगू हलिमय् छगू चाहिँ कम भाय् मध्ये छगू अय् भाय् खः। गु चाहिँ गथे नवाना अथे यानाः च्वये ज्यू झीगु भाय्। थुलि यइपुक च्वये ज्यू, थुलि न्ह्यइपुक च्वये ज्यू धकाः चाहिँ झीसं चाहिँ आः उकी चाहिँ एकरूपता दु मरु, सुया छु बिचाः दु, छु बिचाः मरु उकी स्वयाः नं झी दकलय् न्हापां झीसं गय् यानाः नवानाच्वना, अथे यानाः च्वयेत नकतिनि न्हाचः दयारत्न शाक्यजुं नं धयादी धुंकल, झीगु चाहिँ पहः गथे खः, छु खः, वय्कलं न्हाचः भचा भचा एक छुमां ला बियादी धुंकल। अय्जूगुलिं झीसं चाहिँ गथे नवाना, अथे यानाः च्वयेगु भाय् थ्व खः, थ्व यानाः चाहिँ यइपुक न्ह्यइपुक झीसं च्वये ज्यू नि धकाः चाहिँ थ्व गुगल ट्रान्सलेसनय् मुनाः थ्व चाहिँ सम्पूर्ण नेवाःतय्त झीसं चाहिँ छगू चाहिँ सन्देश नं बी थें ज्या जू थें जितः चाहिँ ताइच्वंगु दु। अय्जूगुलिं थ्व गुगल ट्रान्सलेसन धयागु छगू ला छगू युगान्तकारी घटना हे जुल। मेगु चाहिँ छु धाःसा गुगल हलिमय् चाहिँ सकलें नेवाःत छगू हे प्लेटफर्मय् च्वनाः थःथवय् चाहिँ खँ सेयर यायेगु, थःथवय् खँ थुइकेगु, अय्‌पट्टि ज्या चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं झीत, झी नेवाःतय्‌गु लागि, झीगु लागि चाहिँ चूलाका ब्यूगु दु। उकिया लागि ला छगू तःधंगु हे सुभाय् चाहिँ झीसं मबिसे मगाः। थ्व छगू तःधंगु हे ज्या जुयाच्वने धुंकूगु दु। अय्‌जूगुलिं थ्व गुगल ट्रान्सलेसनय् चाहिँ झी चाहिँ एकदम तन मन धनं चाहिँ एकदम नेवाः नुगः ज्वनाः चाहिँ थ्व चाहिँ गबलय् चाहिँ एकदम 100% पूवनी, अबलय् चाहिँ धाये छगू चाहिँ छगू तःधंगुपट्टि छगू आः गथे चाहिँ न्हापा चाहिँ प्यंगः थां पाखें धुंकाः चाहिँ छगू युगान्तकारी घटना चाहिँ मेगु गु जुल धकाः धाल। आः छगू व चाहिँ झी थ्व चाहिँ गुगल ट्रान्सलेसन ज्याझ्वः पूवने धुंकाः थ्व नं छगू चाहिँ झी तःधंगु हे घटना जुइ धइथें ताः। थ्व थय् ज्याझ्वलय् जिं नं ब्वति काये खंगु, जिं नं छुं चाहिँ योगदान याये खंगु, व झी सकलें लिसे मुने खंगु जिगु लागि तसकं तःधंगु लसता खः। थ्व चाहिँ याकनं हे चाहिँ छगू मोडेल पूवनेमा। जि थ्व हे चाहिँ जिं सुभाय् फ्वना थौंयात बाय्, सुभाय्। यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व हे सुभाय्, पौभाजु। पौभा साय्‌मिजुं नेपालं न्हिं न्हिं झीगु चाहिँ प्रत्यक्ष ज्याझ्वलय् झायादिया। झीत चाहिँ गन ह्रस्व, गन दीर्घ, गन विसर्ग, गन मतय्‌गु, गन चाहिँ छु च्वय्‌गु, दक्व चाहिँ आखः आखः छगू छगू चाहिँ आखः चाहिँ वय्‌कः भिंकाः झीत ग्वाहालि यानादीगु, झीसं गबलें ल्वःमंके फइ मखु। पौभा साय्‌मिजु, छितः यक्व यक्व हे सुभाय्। आः थ्व हे चरणय् मेम्ह छम्ह चाहिँ अथे तसकं हनेबहःम्ह मय्‌जु हिसिलिना बज्राचार्यजुयात जिं थन इनाप यानाच्वना। वय्‌कःयात जिं थन लसकुस यानाच्वना। थःत अनम्युट यानाः भिडियो अन यानाः थःगु नुगःया खँ तयादीत। यक्व सुभाय्। सुभाय् दु, संयुक्तजु। ज्वजलपा सकलसित। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया क्वातुगु ग्वसालय् झीगु नेपाल भाषा गुगलय् दुथ्याकेत न्हियान्हिथं मदिक्क न्ह्यानाच्वंगु ऐतिहासिक पलाः नेपाल भाषाया गुगल ट्रान्सलेसन थौं 107 क्यंगु लसताय् जितः नं थन नवायेगु ह्वःताः बियादीगुलिं दुनुगलं सुभाय् देछानाच्वना। खय्‌त ला जि नेपाल भाषाय् विज्ञ नं मखु, अले साहित्यकार नं मखु। अथेसां जिं मांया मुलंनिसें म्हुतुइ घाना वयाच्वनागु मांभाय् अबुया मुलय् नं म्हितुम्हितुं यक्व हे सय्‌का कया। अझ नं सय्‌का काये ल्यं हे दनि। छन्हु फेसबुक लाइभया गुगल ट्रान्सलेसनय् नेवाः भाय् हिला ज्याझ्वः जिं खना। नुगलय् थःम्हं स्यूगु नेवाः खँग्वः जितः नं कालबिल यायेत मनसा जुल। अले जिं नं ब्वति काये ज्यू ला धकाः च्याट बक्सय् न्ह्यसः तयाबलय् अले हनेबहःम्ह किरण केएनजुं ज्यू धकाः लिसः बियादिल। अले ट्रान्सलेसनया पुचलय् देय् व देय्‌पिनिया यक्व नांदंपिं सःस्यूपिं हनेबहःपिनि दथुइ थः उलि सःस्यूम्ह मजूगुलिं भचा मछिंसे ला च्वन। अथेसां लिपा थःगु साधारण म्हसीका बियाः याकनं ध्यले फुना। देय् व देय्‌पिनिया यक्व सःस्यूपिं हनेबहःपिं जूसां पुचलय् दुपिं सकलें तसकं सरल व लचक स्वभाव जूगुलिं जिगु नुगः धुकुतिइ दुगु नेवाः खँग्वःत नं आपालं पितब्वये खन। थ्व खँय् जि तसकं लय्ताः। थौंया हलिंया लकसय् भाय् गुलि यक्व सय्‌का काये फत, उलि हे ज्ञान हासिल यायेत अःपुइ धइगुलिं निगू बिचाः दइमखु जुइ। थःथःगु अस्तित्व ल्यंकातयेत व थःगु म्हसीका हलिं न्यंक न्यंका वनेत भाय् मल्यंकुसें मगाः। थ्व हे खँयात वाःचाय्‌का हे जुइ, देय् व विदेशय् ट्राफिक नियमत, साइनबोर्डत, अले मेमेगु नं थाय् थासय् थःथःगु हे भाषां च्वयातःगु झीसं खंके फु। थुकिया दथुइ अन्तर्राष्ट्रिय भाय्‌कथं नालातःगु अंग्रेजी भाय् हे दकलय् च्वजाः। तर विदेश भ्रमणय् वनीपिं सकलें नेवाःत अंग्रेजी भाय् बांलाक सइ हे धइगु नं मदु। गुकिं यानाः इमिगु भ्रमणय् यक्व हे समस्यात वये फु। पिनेयागु नीति नियम मसियाः दुःख सियेमाःगु खँत नं झीसं न्यना वयाच्वनागु हे खः। थज्याःगु हे थीथी समस्यात चीकेत वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें न्ह्याकूगु थुगु ऐतिहासिक पलाः अतिकं च्वछाये बहःजू। देय् व देय्‌पिनिया आपालं मचाखाचा, ल्याय्म्ह ल्यासेतय्‌सं थःगु मांभाय् मसइगु तसकं नुगः मछिंगु खँ खः। इमिगु म्हसीका तना वनागु नं अवस्था खः। अकिं थौंया इन्टरनेट टेक्नोलोजीया युगय् अज्याःपिं नेवाः मस्तय्‌त थःगु भाय् स्यना कायेत नं झीगु नेपाल भाषा गुगल ट्रान्सलेसनय् दुथ्यात धाःसा इमित यक्व हे लबः जुइ। नेवाः जुयाः नेवाःया मचा ह्याकेत तिबः जुइ। थुगु म्हसीका ल्यंकाः सकसितं चाहिँ थः नेवाः खः धकाः झीसं धायेगु ग्वाहालि जुइ। उलि जक मखु, यदि सुं नं विदेशीतय्‌सं नेवाः देय् भ्रमणया झ्वलय् नेवाः स्थानीय बस्तीया थीथी उत्सुकता ज्यंके माल धाःसा थुकिं यक्व हे तिबः जुइ थें जिं ताय्‌का। थुगु ऐतिहासिक ज्या ताःलाकाः याकनं पूवंकेत फत धाःसा नेवाः जुयाः नं नेवाः भाय् मसःपिं, नेवाः भाय् सय्‌के इच्छा दुपिं विदेशीत, नेवाः सः तर अंग्रेजी मथूपिं विदेश भ्रमणया झ्वलय् भाय्‌या हुनिं भोगे यायेमाःगु थीथी समस्यात अःपुक ज्यंकेत स्वखेरं प्यखेरं तिबः जुइ धइगु जिं थुइका। गुकिं झीगु भाय्‌या विकास व संवर्धनयात नं छगू क्वातुगु लिधंसा जुइ। थुजाःगु बांलाःगु तातुना ज्वनाः न्ह्यज्याः वःगु वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया भिंगु पलाःयात झी सकल नेवाःतय्‌सं फुचाःगु ग्वाहालि याये नु धइगु जिगु नं छगू इनाप दु। जय मांभाय्, सुभाय्। यक्व यक्व सुभाय्, सिरिना बज्राचार्यजु, छितः छकः हाकनं। न्हि न्हि वय्‌कःपिनिगु खँ सः चाहिँ ताये दु थन गुगल ट्रान्सलेटया लाइभ ज्याझ्वलय् न्हि न्हि खँ ल्हाये दु। अय्‌सां नं न्हि न्हि यानाः नं व चाहिँ मगाः, गबलें मगाः, व न्हू न्हू चिज, न्हू न्हू चाहिँ खँ सय्‌केगु नेपाल भाषाया बारे, व तसकं महत्त्वं जाःगु खँ खः। जिगु लागि तसकं तःधंगु हे ह्वःताः जुल। अथे आः मेम्ह अथे हे हनेबहःम्ह भाजु उदेन न्हूसाय्‌मिजुयात जिं थन थःत अनम्युट यानाः भिडियो अन यानाः थःगु नुगःया खँ तयादीत इनाप यानाच्वना। सुभाय् संयुक्तजु। थौंया थुगु गुगल नेपाल भाषा ट्रान्सलेसन प्रोजेक्ट 100 न्हू क्यंगु थ्व विशेष ज्याझ्वःया सभापति अले WNO या नायः सिजन श्रेष्ठजु, WNO या संस्थापक डाक्टर बालगोपाल श्रेष्ठजु, संरक्षक दया शाक्यजु, अले WNO या सकल पदाधिकारीपिं, थौंया मुँज्याय् उपस्थित जुयादीपिं सकल हनेबहःपिं, अले थ्व गुगु मुँज्या जुयाच्वंगु खः, थुकी चाहिँ निरन्तर रूपं थःगु थासं योगदान बिया वयाच्वनादीपिं, अले थ्व जुमय् वये मफुसां नं फेसबुकपाखें जुयाच्वंगु लाइभ स्वयाच्वनादीपिं सकलसित जिगुपाखें दुनुगलंनिसें आपालं आपाः सुभाय् नापं चाहिँ थ्व गुगु छगू ह्वःताः चूलाका बियादिल, उकिया निंतिं WNO प्रति जिं आभार प्वंकाच्वना। नापं WNO यात चाहिँ थ्व गुगु ज्या 100 न्हू क्यंगु खः, थुकिया लसताय् जिं भिन्तुना देछानाच्वना। अले मेगु छगू नं जिं भिन्तुना देछानाच्वना कि WNO छगू दशक थ्यंगु लसताय् थ्व हे अगस्तय् चाहिँ WNO पलिस्था जूगु छगू दशक थ्यनेत्यंगु दु, झिदँ क्यनेत्यंगु दु। उकिया निंतिं नं जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जितः चाहिँ छु ताः धकाः धाःसा झी नेवाःतय्सं विशेष यानाः झीगु भाषा ख्यलय् सनाच्वनापिं, साहित्य ख्यलय् अथवा चाहिँ विशेष रूपं भाषा साहित्यया लागि चाहिँ गु सनाच्वनापिं झीपिं खः। झीसं छगू धायेगु यानाच्वनागु दु कि झीगु भाय् म्वाइ मखुत धकाः धइपति। आः चाहिँ झीगु भाय् म्वाइ मखुत मखु कि झीगु भाय्‌यात चाहिँ गय् यानाः आः व्यापक यानायंकेगु धकाः धइपति चाहिँ व न्ह्यसः वयेमाः थें च्वं। भाय् चाहिँ झीगु म्वानाच्वनी। झीगु भाय् चाहिँ सी थें चाहिँ जितः चाहिँ आः मताः। छाय्धाःसा छगू ला चाहिँ येँ महानगरपालिकां गु विद्यालय स्तरय् चाहिँ नेपाल भाषा विषय ब्वंकेगु धकाः धइगु छगू अभियान न्ह्याकूगु दु। थ्व पाठ्यक्रम तयार जुइगु छिकपिं सकसिनं नं स्यूगु हे खँ खः। थुकिया नापनापं गुगलय् वनाः चाहिँ आः झीगु भाय् चाहिँ तनाः वन धकाः धाःसा नं चाहिँ गुगलं चाहिँ झीगु भाय् म्वाकातइ धइगु खँय् चाहिँ जि चाहिँ विश्वस्त जुयाच्वनागु दु। गन तक चाहिँ आः मेगु विषयलय् खँ ल्हायेगु सिबें नं थ्व गु आः ट्रान्सलेसन जुयाच्वंगु दु। थुकी चाहिँ छुं छुं खँ चाहिँ जिं वइगु दिनय् चाहिँ सुधार यायेमाःगु पति खँ चाहिँ जिं ताय्काच्वना। न्हाचः थन खँ वये धुंकल, सुनां धयादीगु खः, जितः ठ्याक्क लुमं ला मजुल। झी नकतिनि आः एक क्लासयागु खः, झी पीएचडी तक वनेमानि धकाः धइगु पति खः। अवश्य नं चाहिँ व ला झीसं चाहिँ छगू यात्रा याना वनीगु झ्वलय् छगू गन्तव्य तक थ्यने धुंकाः नं अझ अन झी वनीबलय् व गन्तव्य नं अझ च्वय् न्ह्याः वने दुसा ज्यू धइगु पति चाहिँ झीके चाहिँ छगू मनसाय झीके आस्कुति पहः ला दइ हे च्वनी। अय्जूगुलिं भाषाय् चाहिँ एकरूपता वयेमाः। जिं आः थ्व गु न्हापांगु चरणयागु पति छुं दिं न्ह्यः सिधल, गुगलयात माःगु खपु चाहिँ झीसं पूवंके धुन। आः निगूगु चरणयागु पति थ्व ट्रान्सलेसनयागु पति ज्या जुइ धकाः धइगु पति खँ वःगु खः। व वःसांनिसें चाहिँ जिं छगू छु धयाच्वनागु दु धकाः धाःसा चाहिँ आः निगूगु चरणनिसें चाहिँ झीसं भाषिक शुद्धिकरण चाहिँ हयेगु स्वयेमाल धकाः चाहिँ जिं विशेष बः बियाच्वनागु दु। थन थाय् लाक जिं धायेमाःगु छता निता खँ चाहिँ छु खनाच्वना धकाः धाःसा छगू हे खँपुइ अथवा छगू हे सेन्टेन्सय् चाहिँ छु खनाच्वनागु दु धकाः धाःसा चाहिँ छथाय् चाहिँ च्या त्वनेगु खः ला, जि ला चाहिँ ब्ल्याक टी त्वनेगु, छं छु च्या त्वनेगु धकाः न्यन धाःसा व च्या धइगु निथाय् वइबलय् छथाय् च्या तयातःगु दइ, छथाय् चाहिँ विसर्ग तयातःगु दइ। थुइत चाहिँ झीसं गय् यानाः कायेगु खः अथवा गुगलं थुइत गय् यानाः काइ? झीसं न्यूगुलिं पाय्छि धकाः धाल धाःसा चाहिँ गुगलं व कथं काइ कि मकाइ? गुपति करेक्ट धकाः काइ, गुपति चाहिँ पाय्छि धकाः चाहिँ गुगलं काइ। अथे वयाः चाहिँ ह्रस्व दीर्घयागु पति नं खँ चाहिँ वयेमाः थें च्वं। अनं वनाः मेगु छगू चाहिँ क्रियायागु पति खँ। आः गुगलयात चाहिँ भिन्तुना बीगु धकाः चाहिँ धायेबलय् गुगलयात भिन्तुना बीगु, माफ यानादिसँ, डब्ल्युएनओयात भिन्तुना बीगु धकाः चाहिँ धाल का। डब्ल्युएनओ छगू दशक क्यंगुलिं चाहिँ डब्ल्युएनओयात भिन्तुना बीगु धायेबलय् डब्ल्युएनओयात धकाः धइगु पति चिज चाहिँ गु यात धइगु पति खः, व यक्वसिनं छुटे यानातःगु खने दु का। व यात धायेबलय् चाहिँ डब्ल्युएनओ गढीयो जूवनी, खँय् भाषां थुइकेगु खःसा जिं खँय् भाषां थन थुइकाच्वना। यदि डब्ल्युएनओयात धायेबलय् चाहिँ डब्ल्युएनओलाई धकाः धाल धाःसा चाहिँ व जोडे जुइमाः। थ्व खँ चाहिँ झी ट्रान्सलेसनय् वयाच्वंच्वंपिन्सं यक्व खँ मथुयाच्वंच्वंगु दु। जिं खनाच्वना, जिं नं भ्यालिडेसन यायेबलय् चाहिँ जि हे अलमल का। पाय्छि यायेगु 80% झीसं धयाच्वनागु दु। तर व छगू शब्द चाहिँ झीत व यात धाःगु पति जोडे मजुइसातं गढीयो धाः वनी। लाई जुइमाःथाय् गढीयो जूवनी। अय्जूगुलिं थ्व चिजयात चाहिँ झीसं चाहिँ बिचाः यायेमाः थें। थ्व चाहिँ न्हाचः गु जिं धया, नकतिनि झी चाहिँ छु धाःसा एलकेजी, युकेजीयागु पति क्लासय् वन, नर्सरी पास जुल झी। आः एलकेजीयागु पति वन, अन युकेजी वनी, अले 1, 2, 3, 4 वनीबलय् झीसं थ्व भाषिक शुद्धिकरण लिपा जक स्वइ वने धकाः धाल धाःसा ल्यूने चाहिँ झीसं ल्यूनेनिसें हाकनं मिले याना वयेबलय् तसकं हे चाहिँ थाकुइगु पति चाहिँ जिं चाहिँ खनाच्वना। शुद्धिकरण, थन यक्वस्यां स्यू, झी मध्ये यक्व हे चाहिँ विज्ञपिं दी थन। भाषाय् चाहिँ झीसं शुद्धिकरण चाहिँ आवंनिसें मयात धकाः धाल धाःसा चाहिँ धायेत्यंगु खँयागु पति चाहिँ अर्थ अनर्थ जूवनी थ्व। म्हिगःयागु म्हीगः जूवनीगु, अथवा न्हाचः धकाः धायेमाः, झी छु खँकं धकाः धायेथाय् चाहिँ कं जूवनीगु। कनेमाःगु दु, तर चाहिँ कं। व झी चाहिँ स्वां फलय् थानाच्वंगु पति कं थें न्याःगु पति चाहिँ अय् जूवनी। अय् खँ चाहिँ झीसं बिचाः यायेमाः थें च्वं। अनं वनाः चाहिँ छु धाःसा आः वइगु पति दिनय् चाहिँ झीसं ट्रान्सलेसन यायेबलय् चाहिँ छुं छुं खँ चाहिँ बिचाः यायेमाः छु धाःसा जिं बारम्बार धयाच्वनागु दु। थ्व हरेक सेसनय् चाहिँ जि च्वनीबलय् चाहिँ भतिचा विवाद थें वइबलय् र भतिचा चाहिँ छुं खँ चाहिँ मिले मजुइ थें च्वनीबलय् यक्वस्यां थःथःगु तःधंगु चाहिँ नेवाः खँग्वः तयेमाः खः। जिं नेवाः खँग्वः तयेमाः धइगु थें जिं नं छु सहमत दु। तर नेवाः खँग्वः तयेगु नामय् चाहिँ न्यं मन्यंगु पति, खँ हे मरुगु पति, खँग्वः हे मरुगु पति, खँपु हे मरुगु पति न्ह्याःगु पति चाहिँ व जबरजस्ती दुथ्याकाः चाहिँ यायेगु पति व छता चाहिँ मयात। छिकपिं गुलि नं चाहिँ आः थ्व लाइभ सेसनय् आः झी चाहिँ थ्व प्रत्यक्ष रूपं च्वनाच्वनापिं चाहिँ हनेबहःपिं दी। अथे वयाः चाहिँ फेसबुकय् चाहिँ स्वयाच्वनादीपिं दु। वय्कःपिन्सं नं छेँय् छेँय् च्वनाः यानादी। वय्कःपिन्सं यानादीबलय् नेवाः खँग्वः चाहिँ तयेगु चाहिँ व कोसिस यानादिसँ, उत चाहिँ कुतः यानादिसँ। तर जबरजस्ती नेवाः खँग्वः दय्कादी मते। द हे मरुगु चिजयात चाहिँ छु धाःसा थथे धाइ, थथे धाःगु पति न्यनातयागु दु धइगु पति कथं चाहिँ व न्यनातयागु धइतःगु रे चाहिँ झी रे धकाः धाइ नि। उले भनियो रे, उले गरियो रे धकाः धाइ। व रे धइगु पति न्ह्याःगु पति चाहिँ खँया चाहिँ बनी बनाउ कथं चाहिँ मवने, बनी बनाउ खँग्वः चाहिँ मदय्के। अले आयातित खँग्वःयात नं चाहिँ छु धाःसा झीसं चाहिँ गुलिं खँग्वः चाहिँ संस्कृत भाय्‌यागु पति दइच्वनी, गुलिं उर्दूयागु पति पाखें वइच्वंच्वंगु दइ। अय् खँयात चाहिँ नेवाः भाषां थःगु हे चाहिँ मौलिक खँग्वः मन्त धाःसा व नं तयेमालीगु पति अवस्था वये फु। खँग्वः स्वयाः सेन्टेन्स दय्का वनीबलय् गन थाय् लाक छु मिले जू, वया अनुसारं तयेमाली फु। अय् पति खँ नं चाहिँ झीसं तयेमाःगु पति चाहिँ अवस्था दु। थ्व चिजयात नं चाहिँ जिं आः वइ दिनय् गुलि नं चाहिँ ट्रान्सलेट यानादीपिं अथवा भ्यालिडेसन यानादीपिं दी, वय्कःपिन्सं चाहिँ थ्व खँय् चाहिँ ध्यान बियादीत चाहिँ जिं इनाप यानाच्वना। अनं वनाः चाहिँ छगू छु धाःसा, थ्व न्हाचः गु चाहिँ जितः चाहिँ दिपेश जुं धयाथें च्वं, वय्कलं चाहिँ WDB धकाः चाहिँ छगू धयादियो। व एकदमै पाय्छिगु पति खँ खः। वय्कलं उकिपति चाहिँ भतिचा व्याख्या यानादीबलय् थ्व WNO Delhi ब्रोडकास्ट धकाः चाहिँ गु आः संकिपाया पति, नेवाःतय् इभेन्टया बारे नं चाहिँ प्रचार प्रसार यायेगु पति, अथे चाहिँ छम्ह विज्ञयात चाहिँ एक्सपर्टयात अथवा चाहिँ छम्ह जानकारयात चाहिँ हयाः खँल्हाबल्हा यायेगु, सहलह यायेगु पति, न्यनेकने यायेगु पति, व एकदमै बांलाः। थ्व चाहिँ आःया सन्दर्भय् चाहिँ जुइमाःगु पति नं खँ खः, छाय्धाःसा झी भौतिक रूपं चाहिँ उपस्थित जुयाः छुं नं ज्याझ्वः याये मफइच्वंच्वं, अथवा चाहिँ थःगु पति अभिव्यक्ति प्वंके मफइच्वंच्वं थासय् कम से कम नं चाहिँ 10-15 मिनेटया पति छगू अयो सेगमेन्ट तयाबिल धाःसा माइन्ड फ्रेस जुइगु पति नं चाहिँ सम्भावना वइ। वय्कःपिन्सं चाहिँ नवानाच्वनादीबलय् चाहिँ गु खँग्वःत छ्यलादीगु खः, व खँग्वः छ्यलादीगुलिंपाखें नं चाहिँ झीसं चाहिँ छु धाःसा छुं छुं चिज चाहिँ शिक्षा चाहिँ काये फइ ला धइथें चाहिँ जिं चाहिँ ताय्काच्वनागु दु। थ्व चाहिँ एकदमै बांलाः। तर छता चाहिँ जिं छु, थन थाय् वय्कःयाके चाहिँ माफी फ्वने धकाः धाःसा थ्व यानादीबलय् चाहिँ खालि व थःगु प्रचार यायेगु लागि जक वये मजिल। कम से कम झीसं चाहिँ थ्व गु WNO या पति चाहिँ नेपाल भाषा ट्रान्सलेट यानाच्वनागु पति खः। आः थौं हे स्वयादिसँ, आःतकया पति तथ्यांक कथं स्वयेगु खः धकाः धाःसा थन जिं 74म्ह चाहिँ खनाच्वनागु दु। जबकि झीसं चाहिँ गुगल ट्रान्सलेट यायेबलय् गबलें ला चाहिँ क्वथा खुइत नं मनू मगानाच्वंच्वनी, गबलें चाहिँ छु धाःसा अप्वः जुयाच्वनी, झीसं अप्वः नं चाहिँ क्वथा खनाच्वनागु। तर धायेत चाहिँ छु धाःसा थौं 74म्ह, न्हाचः तक चाहिँ झन्डै चाहिँ छुं मखुसां 7म्ह, अथे 70म्ह ल्याखय् तक थ्यनाच्वंच्वंगु खः। लिपा घटे जुजुं वःबलय् 61म्ह, 62म्ह, 63म्ह हानं चाहिँ जुजुं आः 74म्ह थ्यन। थौं थुलिमछि मनूत मुनाच्वंच्वंपिं सायद दकलय् सकलें चाहिँ लाइभ सेसनय् मवःगु जुइफु, वय्कलं छेँय् छेँय् च्वनाः यानादीगु जुइफु। तर जिं वय्कःपिन्त धयात्यनागु मखु, गु आः कन्हय् छगू अपर्च्युनिटी, WNO या पति थ्व प्लेटफर्मय् वयाः चाहिँ अपर्च्युनिटी कायेगु हिसाबं चाहिँ अन्तर्वार्ता बीत चाहिँ वयेगु। तर गुगल ट्रान्सलेसनय् चाहिँ छुं हे कथंया पति कन्ट्रिब्युसन मबियो, अले व धाल धकाः जुयाः खः जक वयेगु चाहिँ ज्या जुइगु खः धकाः धयागु खःसा, व खालि चाहिँ मौका जक कायेत वइपिंपाखें चाहिँ झी चाहिँ सतर्क जुइमाः। छाय्धाःसा थन हरेकसिनं चाहिँ थःगु योगदान बियाच्वंच्वंगु दु, सुनानं थःगु पति कायेत अथवा छुं यायेत मखु, भाषाया लागि धकाः चाहिँ वइच्वंच्वंगु खः। अय्जूगुलिं थ्व चिजय् चाहिँ झीसं चाहिँ विशेष ध्यान बीमाः थें चाहिँ जिं ताय्काच्वना। अनं वनाः चाहिँ छु धाःसा थ्व ट्रान्सलेसनया खँ वइबलय् चाहिँ मेगु छता खँ चाहिँ, मखु, जिं सेयर याके त्यला जिं ने। सेयर, अले जिं छता चिज चाहिँ छु धाःसा खँय् भाषां चाहिँ न्ह्यागु नं चिज चाहिँ मेरो, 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 मेरो अथवा एउटा, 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 एउटा धकाः धायेगु चलन दु। झी नेवाः भाषाय् थ्व जुइ मखु, थ्व यक्व हे खँ वये धुंकूगु पति खः। एउटा घर, एउटा मान्छे, एउटा कुकुर, एउटा साइकल, एउटा जुत्ता धकाः चाहिँ धाइ। झीगुली छपा, छजु, छम्ह, छपु, छगू धकाः धइगु खँग्वः दु। थ्व बांलाक थुइकादिसँ। ट्रान्सलेसन याइबलय् चाहिँ छता चाहिँ मेन समस्या वइ चाहिँ छु धाःसा चाहिँ छिकपिन्सं उलिमछि मेहनत यानाः चाहिँ ट्रान्सलेसन यानादी। 80 पर्सेन्टया खँ वइच्वंच्वंगु दु। गबलें गबलें शब्दया पति भाव हे स्यना वनीबलय् चाहिँ धायेत्यंगु खँ हे मिले मजू। जस्तै म्ह व म्हं। छगू म्ह धायेबलय् धातु जुल, म्हं धइगु पति शरीर जुल। आः धातु धकाः चाहिँ धायेबलय् ला मिले मजुइगु जुल। कन्हय् ला गुगलं ला चाहिँ दक्व हे चाहिँ म्हं यानाबिल धाःसा ला, मनूया म्हयात म्हं यानाबिल धाःसा ला मिले जुइ मखु। उलिमछि करेक्सन, मतलब चाहिँ मेहनत यानाः छिकपिन्सं चाहिँ ट्रान्सलेट यानादी। तर भ्यालिडेसन यायेबलय् उइत चाहिँ इनकरेक्ट यायेमाल धाःसा ला जिमित नं म्हाइपुसे च्वं। छिकपिन्सं उलिमछि मेहनत यानाः टाइम बियाः चाहिँ छगू कन्ट्रिब्युसन बियादीगु खः। थ्व चिजय् चाहिँ जिं विशेष ध्यान बीमाः थें च्वं। अय्जूगुलिं चाहिँ ट्रान्सलेसन यानादीपिन्सं नं चाहिँ एकदम भाषायात छकः चाहिँ ध्यान बियादीत चाहिँ जिगु दुनुगलंनिसें इनाप दु। आः जिमिसं थन गुलि नं यानाच्वनाबलय् चाहिँ छु धाःसा फक्व थःपिन्सं चाहिँ मद्वनेमाः धइगु किसिमं यायेगु यानाच्वनागु दु। अले दकलय् लिपा आः जिं चाहिँ छु धाःसा हाकनं नं छकः चाहिँ WNO यात चाहिँ जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले थौंया चाहिँ थ्व ज्याझ्वःपाखें जिं सुभाय् देमछासे मगाःम्ह छम्ह व्यक्तित्व धकाः धइगु चाहिँ झी हिसिलिना शाक्यजु। वय्कःयात जिं एकदमै विशेष विशेष सुभाय् देछानाच्वना। थ्व चाहिँ थ्व सुभाय् देछायेगु पति थ्व दबू चाहिँ जिगु लागि तःधंगु चाहिँ छगू मौका नं खः। छुं दिं न्ह्यः चाहिँ झीसं गुरुपुन्हि धकाः हानं वय्कलं चाहिँ छगू ट्रान्सलेसनय् वयाः यक्व मसः मस्यूगु खँ जिगुपाखें सय्का धकाः वय्कलं चाहिँ छगू गुरुया कथं चाहिँ जितः दर्जा बियादिल। जि वय्कःप्रति एकदमै आभार बियाच्वना, कृतज्ञ जुयाच्वना, वय्कःप्रति नमन बियाच्वना, नमन जुयाच्वना। हाकनं छकः चाहिँ छिकपिं सकसितं, अले WNO या सकल पदाधिकारीपिन्त हाकनं छकः थ्व 100 न्हू क्यंगुया नाप नापं WNO छगू दशक क्यंगु लसताय् भिन्तुना बियाच्वना, सकसितं भिन्तुना देछानाच्वना। सुभाय्। यक्व सुभाय् उदेन न्हुचामिजु छितः, अले न्हिं न्हिं चाहिँ जिगु ज्याझ्वलय् झायाः नं यक्व हे छिं ग्वाहालि यानादीगु दु, छिं क्यनादीगु लँ झी सकसियां चाहिँ न्ह्यःने वनेत चाहिँ तसकं ग्वाहालि जुयाच्वंगु दु। अथे आः थ्व चरणय् दकलय् लिपा मय्जु लोचन, डाक्टर लोचन मानन्धरजुयात बेलायतपाखें जिं चाहिँ थन लसकुस यानाच्वना। थःगु माइक अनम्युट यानाः, भिडियो अन यानाः थःगु नुगःया खँ चाहिँ थन तइसँ। वय्कःया थौंया न्वचुया शीर्षक थन जिं खनेदयाच्वंगु दु, Making WNO Stronger my thoughts. वय्कःया बिचारय् हलिंनेवाः दबूया नेवाःतय् छगूया चाहिँ हलिंन्यंकया संरचना थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन गय् यानाः बल्लाकी धइगु बारे वय्कलं थःगु खँ तयादी। लोचन मानन्धरजु, जिं चाहिँ छितः थन लसकुस यानाच्वना। का, जिगु ख्वाः नं क्यनेमाः ला? क्यनादिसँ, धन्यवाद। का। आः जि छु याये, जि बिचय् लात, जि ला छुं हे मसल बा, छिकपिनिगु चाहिँ थ्व वंपिनिगु फुक्क मनूतय्गु, आः थ्व रिचुअल ला जिं धाये मखु, फुक्कसितं सुभाय् खः, तर जिं रिचुअल धाये मसः खः ला, सुइत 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 नानी नं काये मखुत। सो what I was, छु धाये बा, आः नेवाः भाषां धाये मखु। दयाजीयागु, पौभाजीयागु, उदयनजीयागु, हिसिलिनाजीनिगु चाहिँ खँ न्यनाबलय् जि थुलि ओभर स्याचुरेटेड जुल कि I just don't know what to say. जि ला छम्ह, आः जिं ला यक्व हे भाय् सीकेमाः जुयाच्वंगु दु। थ्यंक स्वयेबलय् ला आः जितः ला थ्व it's a beginning, starter दु नि। डिफरेन्ट लाइनय् चाहिँ ज्या याना, थुलि वर्ष ज्या याना चाहिँ आः वया चाहिँ नेवाः भाय् सय्के माल च्वन धइगु चाहिँ जिं ताय्का। न्हापा चाहिँ नि मचाबलय् निसें नेवाः भाय् चाहिँ नि उलिमछि सः धइथें च्वं। पिहां वया चाहिँ नि, आः जिं छितः चाहिँ छगू धायेत्यना छु धाःसा चाहिँ नि, गुलि नि ल्याङ्ग्वेज सय्केगु? How many language do you want to learn? Language ला सय्केमाः, wherever you want to go. छगू चाहिँ नि एनेक्डोट थें ज्याःगु छगू जितः उखुन्हु वः। छु धकाः धाल त, अन अमेरिकालय् छम्ह शर्मा धाःम्ह चाहिँ नि लँय् बिरामी जुल खनी, एम्बुलेन्सं चाहिँ वइत यंके त्यन। अस्पतालय् यंके त्यंबलय् चाहिँ नि व मनू नं बिरामी जूम्हस्यां चाहिँ नि शर्माजी नं हरि ओम, हरि ओम धयाजुल। हरि ओम, हरि ओम जक धाल, अले डाक्टर, एम्बुलेन्स स्टेसन मस्यू छु धाः। सो, ल्याङ्ग्वेज, भाय् चाहिँ नि थुलि इम्पोर्टेन्ट कि, वं हरि ओम, हरि ओम धाःलिं चाहिँ नि इमिसं छेँय् यंकल, मखु ला। उलि छेँय् यंकूबलय् कलाःम्हस्यां चाहिँ छाय् थन हयागु, हस्पिटलय् यंकेमाः धाल। अले मनूतय्सं, एम्बुलेन्सय् च्वंपिं मनूतय्सं चाहिँ, का वं ला हरि ओम धाल, हरि ओम, हरि ओम धाःलिं चाहिँ छेँय् हयाबियागु धाल। सो, थुकिं चाहिँ झीसं छु थुइका धाःसा नि, भाय् चाहिँ नि गन गन वन अन नि भाय् ला सय्केमाः। आः जिं नं निगू स्वंगू भाय् ला सः। जिगु चाहिँ नि टार्गेट चाहिँ नि छु धाःसा, I mean, जि ला नेवाः भाय् नं मसः, जि साहित्यकार नं मखु, छुं हे मखु। I don't, जिं नेवाः भाय् नं बांलाक मसः, जिं सय्काच्वना। जिगु टार्गेट चाहिँ नि छु धाःसा झीगु आइडेन्टिटीया लागि नेपाः धकाः चाहिँ नि धायेसां नं, जि नेपाःमि खः धकाः धायेसां नं नेपाः वइ। तर नेपालय् वनेबलय्, उलिमछि वर्ष पिने च्वनाः नं नेपालय् वनेबलय् चाहिँ नि जिं खनी छु धाःसा, एभ्री पिपल, हरेक मनूत चाहिँ नि नेपाली वा इङ्ग्लिस। जिं नेवाः भाषां खँ ल्हाःसां जिमि थः छेँपिनि ला नेवाः भाय् खनी, पिने वनेबलय् चाहिँ नि श्रेष्ठ, प्रधान, तुलाधर, whoever it is, मस्त यङ्स्टरत चाहिँ नि फुक्कस्यां इङ्ग्लिसं खँ ल्हाइ। अब it is but natural, मखु ला। अब थौंकन्हय् चाहिँ नि सिचुएसन is such that मनूत पिहां वनी स्वइ, इङ्ग्लिस सय्के माल, इङ्ग्लिस चाहिँ नि युनिभर्सल ल्याङ्ग्वेज जुल, व ला याये माःगु खः। तर मचांनिसें चाहिँ थःगु जिगु चाहिँ नि, छु धाः, पिने च्वंसां नं जिगु मन चाहिँ नि न्ह्याबलें नेपालय् जुयाच्वंगु नि, नेवाः भाय्‌त छुं याये फइ ला धकाः चाहिँ नि, बाज्या बराजु, बा फुक्क मनूत चाहिँ नि फ्यामिली चाहिँ नि नेवाः भाय्‌लय् लगे जुयाच्वंगुलिं चाहिँ नि जिं नं नेवाः भाय्‌लय् छुं यायेमाः धइगु चाहिँ नि दु। तर सर्कमस्टान्सेस चाहिँ नि जितः थन थु सिचुएसनय् यानाः थु टाइमय् जि चाहिँ नि आः पिहां, I mean, I'm on the way out, मखु ला, पिहां टाइमय् यानाः चाहिँ I got this, छु धाः, opportunity to learn Newah. छिकपिन्त जिं टार्गेट चाहिँ नेपालय् छाय् यानाच्वना धाःसा चाहिँ नि, पिने चाहिँ नि वयाः नं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन दय्कूपिं मनूतय्सं, I mean, it is not an easy job. इमिसं चाहिँ उलिमछि यानाः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन जिमिसं चाहिँ थ्व नेवाः कल्चरयात मेन्टेन याये धारां धारां वयाः चाहिँ नि, I mean, situation, circumstances is such that Google तक नं नेपाल भाषा याये धकाः चाहिँ थ्व मनूत इन्भल्भ जूपिं मनूतय्त आः धजक धयाः नं छु धाये, I mean, we are all really indebted to them. इमिसं चाहिँ उलिमछि यानाः चाहिँ थ्व गुगलय् हल, झीसं चाहिँ थुइत अपर्च्युनिटी काये। आः झी नेपालय् च्वंपिन्सं, नं थन च्वंपिन्सं उलि यासें जुइ, झी नेपालय् च्वंपिन्सं चाहिँ नि झीगु कल्चरयात याना मच्वंगु ला मखु नि, यानाच्वंगु। Yeah, they are doing it. यक्व यानाच्वंगु दु। तर मनंनिसें चाहिँ जितः भतिचा खिचिक्क जुइ छु धाःसा चाहिँ नि झी नेवाः कल्चर मचांनिसें वइगु चाहिँ नि नेवाः कल्चर चाहिँ नि मरय् वनाच्वन। You go to the party खः का, टाइम समय अय् जूगुलिं चाहिँ नि पार्टी प्यालेसय् वनी। तर उलि मछि ध्यबा फुकाः you do so many things. न्हापा चाहिँ नि जानकी धकाः चाहिँ प्यम्ह न्याम्ह थःथिति सःताः चाहिँ नकी, आः थौंकन्हय् चाहिँ उलि मछि ध्यबा खर्च याये फुपिं मनूत। जिं थ्व चाहिँ 2018 एन्ड WNO लय् आंकन कन्भेन्सन जूबलय् धयागु खः। तर nobody likes it, मखु ला। जिं धयागु छु धाःसा नि, नेवाः न्हापांनिसें झीसं ला थुइके माःगु खः नि। नेवाः डे वंगु धयागु हे because of the भ्वय् नं, नेवाःत चाहिँ भ्वय् नयाः चाहिँ नेवाः डे वंगु धकाः चाहिँ हिस्ट्री हे दु। आः झीसं उलि तक नं मसय्कू नि। आः तक नं झीसं वं उलि याःसा जिं थाय् मयाः। आः थौंकन्हय् चाहिँ जर्मनी जूसा ह्याप्पी बर्थडे धकाः धयाः चाहिँ केक चानचुनी। 1 बजे गन वन? I mean, I still want to have that sort of, you know, backward वनाः चाहिँ I would like to have that culture back. तर we can't do that. Our situation is such that we have to move on. खः का, move on. तर don't overdo it. झी नेवाःतय्सं चाहिँ यक्व हे भ्वय् नयाः स्यनाच्वन। आः छिकपिन्सं चाहिँ WNO या यानादिसँ खः। WNO छुं यायेमाःसा, I mean, समय बजि मनय्क मनूत वया मखु रे। But is that how we going to run this organization धयागु? उकियात ध्यबा माः, मखु ला। उकिं अय्जूगुलिं चाहिँ नि, let's just think. झी नेपालय् च्वनाः चाहिँ नि, what we have to do is, खालि झीसं कर्पिन्त ब्वःबियाः, जिं नं खालि धाःजक धइम्ह खः। I mean, I just criticize the people, but I don't do it by myself, which is sad. But I still would like to help though, help them, whoever wants to help by themselves. इमिसं तुं थःथम्हंसिनं तुं हेल्प याइपिन्त चाहिँ नि, I will never say no. सुं मनूतय्त माःसा, उकिं चाहिँ नि भ्वय् नयाः चाहिँ ध्यबा खर्च यायेगु सट्टा व भ्वय्‌या ध्यबा चाहिँ नि बच्छि वा 1/3 वा 100 रुपिस जक सां चाहिँ नि झीसं डोनेसन लागि नेपाल भाषा, नेपालया कल्चरया लागि तयाब्यु धइगु थ्व हे टार्गेट खः। जिं न्ह्याबलें नं जिं थन, झी WNO चाहिँ गुगल ट्रान्सलेटर जिं यक्व भाग काये मफु। I mean, I don't know enough, but I still do, so, I do argue too much. But, and Dwarika दाइनं नं धयादी कि, जि बुत, जि त्यात धकाः धाइ खला। But that's not the thing. तर उलि धाये धुंकाः, what I would like to do is, in a sense that, हिसिलिना जना धइबलय् चाहिँ नेपाल भाषा चाहिँ नेवाः मितय्त चाहिँ झीसं हेल्प या। झीसं चाहिँ आः फुक्कसियां थुलिमछि वर्ल्ड वाइडय् चाहिँ झीसं चाहिँ ग्रुप यानाः थ्व WNO नं याये धुंकाः आः झीसं थ्वयात कन्टिन्यू यानावनेमाः। जिगु भिजन छु? जिगु भिजन छु धाःसा WNO नं आः थ्व चाहिँ प्लेटफर्मय् च्वने धुंकाः झीसं नेपालय् चाहिँ नि, स्पेसली फर्स्ट अफ अल, झीगु जेनेरेसन, फ्युचर जेनेरेसनतय्त मस्तय्त गय् यानाः सालेगु, मस्तय्त गथे यानाः चाहिँ नेवाः भाय् सय्केगु, व यायेत व खालि किताब जक ब्वनाः मज्यू। थौंकन्हय् चाहिँ टाइम चेन्ज जुइ धुंकल। इमित चाहिँ एनेक्डोट याये माल ला, कमेडी त आशुतोषं थें चाहिँ नेवाः भाय् चाहिँ दु नि, ड्रामा दय्काः याये माल ला, I, there are many things. उकी चाहिँ झीसं स्वये माल, WNO चाहिँ हेल्प याये माः व। The other thing चाहिँ, एज I से, कल्चरया लागि झीसं चाहिँ पुलांगु कल्चर बांलाःसा, वइत छाय् मेन्टेन मयाः? Why do you have to get the Western culture चाहिँ छाय् हये माः झीसं? Those are the visions that I would like. उकिं दक्वय् न्हापालाक याये माःगु जिगु भिजन चाहिँ छु धाःसा मस्तय्त वा यङ्स्टरतय्त चाहिँ WNO नं गय् यानाः हेल्प याये, इमित गय् यानाः झीसं सालेगु। That is my vision. अले चाहिँ दिपेश शाक्यजीं धाःथें चाहिँ, yes, why not WDB? Why not? We can do it. छिकपिं थें न्याःपिं उलिमछि टेक्नोलोजिकली अथेपिं मनूत थें याये मफइ धइगु छुं हे मरु। We just have to put our mind into it. आः दया शाक्यं चाहिँ उलिमछि धयार, आः वय्कःया चाहिँ नेपाल भाषा नि, we could get a tuition from him. मखु ला, आः वय्कलं चाहिँ मस्तय्त नं ट्युसन बी फइ, किताब उलिमछि च्वये धुंकल। There are many things we could do, तर झी नेपालय् च्वंपिन्सं चाहिँ, let's just get together. नेपालय् यानाच्वंपिन्त गय् यानाः हेल्प याये, I mean, नेपालय् च्वंपिन्सं चाहिँ गथे यानाच्वंगु दु, व चाहिँ फुक्कं झीसं सीकाः चाहिँ, let's united. United जूसा we can stand. WNO is never going to go, दु नि, अथें चाहिँ डिसएपियर जुइ मखु थ्व, I'm sure. उकिं छिकपिन्सं, WNO च्वंपिन्सं चाहिँ नि यङ्स्टरतय्त गय् यानाः स्यनेगु, इमित साले काये माल। That is my main goal. उलि धयाः जिं सिधय्के। यक्व धन्यवाद। सुभाय्, सुभाय्। I'm sorry, I took long. No, no, I think you deserve to say all that you wanted to say today to all of us. And I think you did very well as well. Thank you very much, Lochan Malandharju, from Lincoln in United Kingdom. So, लोचनजुया खँ न्यने धुंकाः, डाक्टर लोचन मानन्धर वय्कः छम्ह चाहिँ मू सल्लाहकार नं जुयादी हलिं नेवाः दबूया। व हलिं नेवाः दबू चाहिँ गुबलें चाहिँ डिसएपियर नं जुइ मखु धइगु चाहिँ वय्कलं धयादिल। थ्व अथे हे चाहिँ विलीन ला जुया वनी मखु, छाय्धाःसा छिकपिनिगु ग्वाहालि दतले, छिकपिं न्ह्याबलें झी लिसे दतले थ्व न्ह्यःने जक वनाच्वनी। अथे आः थ्व चाहिँ नेपालय् चाहिँ याये माःगु दु, हलिं नेवाः दबू धकाः चाहिँ गु खँ वय्कलं चाहिँ न्ह्यथनादिल थन। व चाहिँ झीसं बांलाक न्यनाः उकी चाहिँ कार्यान्वयन याये माःगु दु। नेपालय् खः, स्वनिगलय् खः, झीगु चाहिँ उद्भव बिन्दु धाइ नि, नेवाःतय्गु। मेम्ह थन चाहिँ थन ल्याय्म्ह ल्यासेपिनि समुदायपाखें हानं छम्ह चाहिँ मेम्ह प्रतिनिधि जुयाः झायादीम्ह, थौंया छम्ह पाहा मय्जु लुमु श्रेष्ठजुयात जिं थन लसकुस यानाच्वना। वय्कःया न्वचुया शीर्षक जि Youth Involvement in Nepal Bhasa Google Translate Project धकाः चाहिँ तयातःगु दु। लुमु श्रेष्ठजु, लसकुस दु, अनम्युट यानाः, थःगु माइक अनम्युट यानाः, भिडियो अन यानाः थन थःगु खँ तयादिसँ। सुभाय् संयुक्त दाइ। Can you hear me? जिगु सः ताये दु? ताये दु, ताये दु। ठीक दु दक्व। ओके। सकसित ज्वजलपा। I want to start from my Google translation experience. I'm so sorry, जितः चाहिँ नेपाल भाषा फ्लुएन्टली मवः, but I will try to speak in Nepal Bhasa. So, जिगु गुगल ट्रान्सलेसनया एक्सपिरियन्सया बारे सेयर यायेगु खःसा चाहिँ जि गुगल ट्रान्सलेसन जुयाच्वंगु दु धकाः चाहिँ लाइक स्यू चाहिँ खः, तर जिं नं ब्वति काये फु धकाः चाहिँ अबले चाहिँ कन्फिडेन्स चाहिँ मरु। अले जि चाहिँ न्ह्याबलें व नोटिफिकेसन चाहिँ वयाच्वनी, तर जि चाहिँ न्ह्याबलें वइत चाहिँ इग्नोर यानाच्वना मखु ला। तर thanks to संयुक्त दाइ that, you know, दाइनं चाहिँ जितः ब्वति कायेत मोटिभेट यानादिल, अले जि चाहिँ इन्भिटेसन एक्सेप्ट याना, अले I was excited and was more nervous for the first time because I know my vocabulary is too poor and, like, you know, so I was very nervous. तर ट्रान्सलेसन याबलय् चाहिँ अन चाहिँ everyone was so welcoming and, like, I was translating with the help of bunch of experts and, like, I was very happy and felt really good. And, like, I felt like this will be a very good opportunity for me to learn Nepal Bhasa. अले आफ्टर that चाहिँ जि चाहिँ regular Google ट्रान्सलेसनय् चाहिँ पार्टिसिपेट याना। अले व न्ह्याबलें पार्टिसिपेट याबलय् चाहिँ जितः चाहिँ छु फिल जुल धाःसा युथ पार्टिसिपेसन चाहिँ एकदमै कम जूगु चाहिँ जितः ताल मखु ला। अले so, like, I felt like it's my responsibility as well to make, you know, as well to make aware and share about the Google Translation to my circle. Like, I have lots of friends who are working, who is working in terms of language preservation and, like, script preservation, and also, you know, some activist friends who are working to save our Newa civilization and all. So I came in contact with some of my friends, with them, like, they were really confused on how they could contribute in this Google Translation. So after a small orientation by myself, they were also confident enough to participate, and I requested them to participate in live Google translation, and they also did that. And after that, though इमिसं चाहिँ like regular Google translation live चाहिँ टाइम चाहिँ बी मखंसां नं इमिसं चाहिँ, you know, they are like giving the personal level contribution चाहिँ यानाच्वंगु दु इमिसं, मखु ला। लाइक फर इक्जाम्पल, अले थ्व इमिसं चाहिँ जितः गुलि खँ चाहिँ सेयर यानाच्वंगु दु, like this, how Google translation is helping them to, you know, to improve their Nepal Bhasha. Like, for example, Ashutosh Barai, the one which you all saw the video, you know. So he also shared me that with the help of Google Translation, his vocabulary has been improved and will improve for the further, let's say, for the work. And there are other few friends who are pursuing their career as teachers in Nepal Bhasha. Like, it has also been helpful for them in learning Nepal Bhasha and in improving Nepal Bhasha. So basically, what I want to say is, everyone know the translation event which is doing, like, which is being right now, is one of the best way to preserve our Nepal Bhasha, and this will go on for a long period of time. But for future potential contribution in Google translation is youth involvement. And so for this, WNO should reach out to more youth. This is a very good platform for the young generation who is interested to learn Nepal Bhasha, and it will be really a very good opportunity, you know. For example, like, I also don't know Nepal, how much ever, like, whatever I have spoke in Nepal Bhasha, I couldn't speak that much, like, before I joined this Google Translation, you know. So whatever I have spoke here is outcome of Google Translation. Whatever I've spoken is one of the, you know, it's improvement of me, you know. So I think it's very good opportunity, and we should make this realize to young, like, more other youths. And also the best way to continue this translation event for long term is, like, is to connect with youth, like I've already told, and this is only possible if youth are welcomed. Not only youth, but also their ideas should be accepted. And also, what I want to add is, there are many more people who are not educated but have a very authentic language skill, and this Google Translation is missing those people as well. So this is the only thing which I want to share here right now. सुभाय्। यक्व यक्व सुभाय्, लुमु श्रेष्ठजु, छिगु चाहिँ धापू, छिगु थन चाहिँ छिं तयादीगु थःगु चाहिँ खँ दक्व तसकं लय्ताल, छिगु खँ न्यने धुंकाः आः चाहिँ झी वने हलिं नेवाः दबूया थ्व न्हिं न्हिं जुयाच्वंगु प्रत्यक्ष ज्याझ्वः फेसबुकपाखें। उकिया चाहिँ व हे जक मखु कि हलिं नेवाः दबूपाखें मेमेगु नं झी कचा, हलिं नेवाः दबूया थीथी कचा व हलिं न्यंकया चाहिँ थीथी नेवाः पुचः खलःपिन्सं नं गुगल ट्रान्सलेटयात चाहिँ ग्वाहालि यायेत, नेपाल भाषा दुथ्याकेगु झ्वलय् वय्कःपिन्सं नं थःथःगुपाखें तसकं चाहिँ बांबांलाःगु ज्याझ्वः तयाः, न्हिं न्हिंया थथे लाइभ ज्याझ्वः तयाः ग्वाहालि यानादीगु दु। वय्कःपिनिगु नं योगदान झीसं लुमंकेमाः। व थ्व हे झ्वलय् चाहिँ आः क्यानाडा नेवाः गुथिपाखें विमल श्रेष्ठजु, हलिं नेवाः दबूया छम्ह लिउछान्जी नं जुयादी वय्कः। विमल श्रेष्ठजुयात जिं थन लसकुस यानाच्वना। क्यानाडा नेवाः गुथिं न्ह्याकाच्वंगु न्हिं न्हिंया कथं व प्रत्यक्ष ज्याझ्वःया बारे, उकी लिच्वःया बारे, उकी हात्यातया बारे, गय् न्ह्याःवनाच्वंगु दु, अन क्यानाडा, उकी बारे विमल श्रेष्ठजु थःगु खँ तयादी। विमल श्रेष्ठजु, थःगु चाहिँ माइक अनम्युट यानादिसँ, भिडियो अन याना, छितः लसकुस दु थन। सुभाय् संयुक्तजी, ज्वजलपा। आः दक्वसिबय् न्हापां थ्व WNO, world Newah, हलिं नेवाः दबू चाहिँ नि 10 दँ दुगु लसताय् थ्व गु थौं झीसं गु ज्या यानाच्वंगु गुगल ट्रान्सलेसनया गु छगू ज्या झीसं संयुक्तसां धयादी धुंकल, अर्गचा मालां देगः जूगु खः। झी थ्व गुगल ट्रान्सलेसन ज्या चाहिँ झीसं थ्व WNO नं छन्हु झी सिद्धिदास महाजुया लुमन्ति जूगु ज्याझ्वः यानाबलय् उकी चाहिँ झी भाजु उज्ज्वल राजभण्डारी भाग काये झायादीगु खः। अले वय्कः खँ ल्हानाः वय्कः जि थें गुगल ट्रान्सलेसन थें IT engineer ज्या यानाच्वनादीगुलिं थें खँ ल्हाःबलय्, थ्वइबलय् काइसा थें याये फु। वय्कलं धयादिल, उकी न्ह्याकादिल। आः थौं वया सिलसिलाय् खँ ल्हाः यानाः झी थौं ज्याझ्वः यानाः थौं 100 दिन दत। आः थ्व छगू झीगु लागि तःधंगु माइलस्टोन खः। थुकिं यानाः न्हाचः आः झी थ्वयां न्ह्यः नचुं न्ववादीपिं जस्तै पौवा सामी, उदेन सामी, लोचन मानन्धर दतां वय्कलं धयादिल कि आः झीगु भाषा सी मखुत। झीगु तर्क दु, भाय् म्वाःसा जाति म्वाइ धयागु चाहिँ झीगु आः भाय् नं म्वाइ जुल, जाति नं म्वाइ जुल का। थुकिं यानाः उकिं चाहिँ थ्व चाहिँ झी तसकं खुसिया लय्ताः खः। आः वया झ्वलय् क्यानेन नेवाः गुथि, जिपिं क्यानेन नेवाः गुथि थन मतलब 17 दँ न्ह्यः चाहिँ नि क्यानेन जिमि नं 14गू परिवार मिले जुयाः समय नयेखुन्हु न्यागू पुन्हिया लसताय् जिमिसं थ्व क्यानेन नेवाः गुथि थापना यानागु। नेवाःतय् थन जिमि का ज्यू, ज्यू, का, दिगि, दिगि, का, का, का। का, का, दिगि, का, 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 का। अले झी छु धाइ, थ्व नेवाः थन वयाच्वंपिं झीस्यां न्ह्यः, जिगु चाहिँ 2005 सालय् वयागु, थन वया न्ह्यः वया झायाच्वंपिं नेवाःतय् खँल्हाबल्हा यानाबलय् झीगु भाषा म्वायेकेगु लागि छु दु ले? छुं नं मरु, अय्सा धकाः जिमिसं 14गू परिवार मिले जुयाः थ्व नेवाः, क्यानेन नेवाः गुथि दय्कूगु, खास जिमिसं समय नयेगु ज्या यानाः सुरु यानागु खः। झी नेवाःतय्गु समय नये धाःसा छगू तःधंगु चिज का, वया येँयाः पुन्हि खुन्हु थ्व स्थापना यानागु जिमिसं। अय् यानाः बुलुं बुलुं यानाः न्हापां 14गू परिवार जुजुं आः थौंकन्हय् करिब करिब 200-250 परिवार ला जिमिगु गुथि दुहां झायागु दु। अले खास यानाः याःगु समय बजि म्हपुजा, अनं लिपा जिमिसं यमरपुन्हि नं मानय् याना, बिस्तार बिस्तार अले झी ट्याक्सया नं ज्या यानाबी, अले फेरि भुटानिस्त नं वयाच्वंगु दु। वय्कःपिनिगु शरणार्थी जुयाः वय्कःपिन्त नं जिमिसं ट्याक्सया लागि मदत यानाबी, अले गुलिं गुलिं हेल्थ प्रोग्राम नं चले याना। अय् यानाः मतलब बिस्तारं साल बसाल जुजुं थौं 17 दँ दत। 17 दँ लसताय् अले जिमिसं छगू थ्व ज्या झ्वलं थन झी मेट्रोपोलिटन सिटी, झी महानगरपालिका धाये थें वय्कःपिं नाप नं जिमिसं झीगु नेवाःतय् कल्चर, नेवाःतय् संस्कृति गय् खः धकाः वय्कःपिन्त नं क्यनेगु मौका पाया जुल। पाया जुइ वया सिलसिला वय्कःपिन्सं जिमित समय बजि प्रोग्राम ला आर्थिक ग्वाहालि नं यानादिल। अले छगू लसतागु खँय् चाहिँ खुसिगु खँ चाहिँ नि 2019य् जिमित चाहिँ नि थन सिटी अफ ब्राम्पटन हरेक वर्ष थन सिटी च्वनाच्वंपिं संघ संस्था व मनूत बांलाक ज्या याःपिं 8म्ह 10म्हय्त इमिसं सिटिजन अवार्ड धकाः बियु ज्याझ्वः यानातःगु। वया सिलसिला 2019य् चाहिँ नि, दक्वसिबय् बांलाःगु ज्या याःगु संस्था मध्ये छगू क्यानेन नेवाः गुथित नं लङ टर्म सर्भिस अवार्ड धकाः ब्यूगु दु। गु छगू जिमिगु लागि तःधंगु उपलब्धि खः। आः वया झ्वलय् थ्व गुगल ट्रान्सलेसन ज्या खः, व चाहिँ ज्या चाहिँ जिमिसं नं वइ न्ह्यः नं अले जिमिसं थ्व क्यानेन नेवाः गुथिं WNO लय् जिमि 2016य् दुहां वने धुंकाः, 2016य् गु चाहिँ अन झी थ्व बोस्टनय् वय्कःपिन्सं गु थ्व सेकेन्ड कन्भेन्सन यानादीगु खः, वया लागि थ्व WNO लय् न्ह्याके वनेमाः धयागु जिमिसं मनय् दुयाः थन जिमिसं WNO दक्वसिबय् न्हापांगु नर्थ अमेरिकन रिजनल कन्फरेन्स जिमिसं ज्याझ्वः याना। व नं छगू चाहिँ नि WNO एक्टिभिटीत न्ह्याकेगु व WNO त मतलब निरन्तरता बीगु सिलसिला जिमिसं व ज्या न्ह्याकूगु खः। उकी झी अमेरिकां बेलायत झी संयुक्तजी नं झायादीगु खः। अन व क्याम्पय् न्ह्याइपुसे च्वनाः वय्कः जिमिसं निन्हु प्रोग्राम यानागु। अले गुगल ट्रान्सलेसन ज्या खः। थ्व ज्या नं जिमिसं न्हिं न्हिं ला WNO यानाच्वंगु दु। उकी साथ साथ नं झीसं यक्व उलय् झीत 20,000 गुलि ट्रान्सलेसन यायेमाः धाःगुलिं, जिमिसं नं दक्व क्यानाडियन नेवाः गुथिं नं जिमि दुजःपिं दक्व मुनाः न्हिंन्हिसे न्हिंन्हि बहनी 8 बजेनिसें 10 बजे तक खास यानाः जिमि दुजःत प्यम्ह न्याम्ह, जस्तै प्रज्वल प्रधान, अले उत्तम माकःजु, नरेश ताम्राकार, विनोद श्रेष्ठ, अले जि हे। जिमिसं न्हिं न्हिं यानाः करिब करिब 1100-1200 ति जिमिसं ट्रान्सलेसन यानागु दु। अनं लिपा आः व नं थ्व स्वः छाय् नि, थ्व खास यानागु हे मतलब झीसं गुलि ज्या यात उलि गुगलय् दुहां वनी धइगु चिज झीसं गु सपनाय् नं सोचे यानागु खइ मखु। जिं स्वयेबलय् झी थन गुलि आः जि वय्कःपिं मय् नेपाल भाषा याकनं गुगलय् दुहां वने फइ ला धइगु सुनां बिचाः नं याःगु खइ मखु। तर आः बांलाक न्ह्याबलें नं मनय् भिंगु मतिइ तयात धाःसा झी मतलब भगवानं नं झीत चूलाकी थें तुं हे उज्ज्वल चिज झायाः व झीत चूलाका बिल। व छगू झी नेवाःतय् लागि गर्वया चिज खः। उके उइत साथ बीत जिमिसं हःपाः ब्यूपिन्त जिमिसं नं हाइसे धाःथें तुं नेवाः गुथि, क्यानाडियन नेवाः गुथिं नं थ्व ज्या मतलब यानाः याकनं छेँय् डेडलाइन दुगुलिं उकेत साथ बीत न्हिंसे च्वनाः अब ट्रान्सलेसन यानागु ज्या यानागु खः। उके यानाः मतलब आः थौं झी थौं थन थ्यने धुंकल। खास व हे खः। अले मेगु आः थुकिं यानाः चाहिँ नि झी भाषा धाःसा, झी भाषा म्वाइ मखुत। आः मतलब भाषा न्ह्याबलें दयाच्वनी, युगानुयुगान्तर दयाच्वनी। उकिं चाहिँ नि थ्व चाहिँ छगू झी नेवाःतय् लागि तःधंगु गर्व चिज नं खः। उकिं नेवाः एकता चाहिँ नि याइगु छगू थ्व नं खः। उकिं मेन यानाः आः जस्तै धाःसा मेन झीसं थ्व भाषात झीसं जुल। आः गय् यानाः झीत ल्याय्म्हत ल्यासेत झी प्रोग्रामय् नेवाःतय् प्रोग्रामय् गय् यानाः हये, व चाहिँ छगू चाहिँ नि थ्व पिने च्वंपिन्त चाहिँ नि तःधंगु समस्या खः। आः उके थ्व गुगलय् थ्व भाषा दुहां वन धाःसा उकिं नं छुं टेवा बी धइगु मनय् तयाः जिगु थ्व चिधंगु न्वचु छगू थन यंके। हाकनं छकः गुगलय् थ्व ट्रान्सलेसनय् इन्भल्भ जुयादीपिं दक्व दाजुकिजा तताकेहेँपिन्त नं जिमिगु क्यानाडियन नेवाः गुथिपाखें नं यक्व यक्व सुभाय्, सुभाय्। हेलो। संयुक्तजु। संयुक्तजु। कालक जिं छकू त खँ ल्हाल सिजनजु। संयुक्तजु, छितः टाइम बियादी जु। एकछिन बाकी दनि जु। यक्व सुभाय्, क्यानाडा नेवाः गुथिपाखें विमल श्रेष्ठजुया नेतृत्वय् जुयाच्वंगु उत्तम मकाजुजु, नरेश ताम्राकारजु व झीसं नां काये ल्वःमंजी, तर सकलसित उज्ज्वल प्रधान, प्रज्वल प्रधानजु, वय्कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त। विनोद श्रेष्ठ। विनोद श्रेष्ठजु। यक्व यक्व सुभाय् दक्व क्यानाडा नेवाः गुथियात, अन चाहिँ ज्या यानादीपिं दक्व पासापिन्त। तसकं सक्रिय छगू नेवाः पुचः खः अन क्यानाडा। अले चाहिँ छम्ह मनू, छगू पुचः, छगू समुदाय, छगू चाहिँ देशं जक याये फु थ्व ज्या मखु। नेपाल भाषा गुगल ट्रान्सलेटरय् दकलय् तसकं बांलाक चाहिँ हिलेगु ज्या धइगु चाहिँ झी दकलय् मुना, दक्व चाहिँ सकल मुना याये ज्या जुल। वया झ्वलय् आः मेम्ह वक्ता थन न्युयोर्कपाखें, न्युयोर्कय् नं हलिंनेवाः गुथिया छम्ह तसकं चाहिँ सतिक ज्या यानादीम्ह दुजः वय्कः, प्राध्यापक नरेश शाक्यजु, नरेश मान शाक्यजु, न्युयोर्कपाखें वय्कःया न्वचुया शीर्षक जिं थन ब्वनाच्वना, Google Translate Sessions in New York। न्युयोर्कय् गय् यानाः गुगल ट्रान्सलेट ज्या जुयाच्वंगु दु, नेपाल भाषा दुथ्याकेगु, उकिया बारे नरेशजुयात जिं थन खँ तयादीत जिं थन इनाप यानाच्वना। ज्वजलपा सकसित। दकलय् न्हापां ला आः झी झन्डै स्वघौ जा नं, जि आः टु the point वने, फुक्कसित चाहिँ औपचारिक सम्बोधन याये मखुत। जिगु आः अनुभव धायेगु खःसा चाहिँ न्हापा चाहिँ थ्व WNO नं चाहिँ गुगल नकनकतिनि चाहिँ न्ह्याकूबलय् चाहिँ जि नियमित रूपं चाहिँ सुथय् वयाः ब्वति कयाच्वनागु खः। तर थनयापट्टि न्युयोर्क टाइम अनुसार चाहिँ व सुथय् लाःगु जुलिं, थ्व अफिस आवर्सय् लाःगु जुलिं जिं थुइत चाहिँ कन्टिन्यू बी मफुत। वया वःसां नं लन्च आवरपाखे जक एक दुसय् किसिमं चाहिँ वयाच्वनागु खः। अलेपा चाहिँ जिं छु बिचाः याना धाःसा बहनी बहनी चाहिँ जिं ला थःम्हस्यां यानाच्वनागु दु, यानाच्वना, अब वइलंनिसें। अले याकःचा च्वनीबलय् भतिचा चाहिँ मतलब पर्फेक्टनेस मवइ जुलिं पासापिन्त नं आः सःते ला धकाः चाहिँ थन बहनी 9 बजेनिसें New York eastern time अनुसार चाहिँ बहनी 9 बजेनिसें 10 बजे तक ठ्याक्कै छगू चाहिँ याये धकाः सुरु यानाः पासापिन्त मुंका। अले मुंकूबलय् थन चाहिँ लोकल पासापिं, न्युयोर्कय् च्वंपिं पासापिन्त नं सःता। वय्कःपिं चाहिँ झी थन WNO नं चाहिँ यानाच्वंगु दु धकाः मस्यूनि का वय्कःपिन्सं चाहिँ। अले जिं वय्कःपिन्त छकः ट्रेनिङ थें नं बिया। अले उइत क्यना नं बिया। लिपा चाहिँ वय्कःपिं बुलुं बुलुं, बुलुं बुलुं वय्कःपिं ला झायादिल, झायादिल। लिपा ठ्याक्कै 9 बजे जुल, ठ्याक्कै का न्ह्याकेगु मखु ला धकाः नं वय्कःपिं वयादिल। जिं चाहिँ लगातार थ्व चाय्काच्वना, जुम मिटिङ चाहिँ चाय्काच्वना, वय्कःपिं ठ्याक्क 9 ताः जुइबलय् ठिक्क थ्यंकः वयो। आः जुजुं जुजुं, आः छिं जितः अनुभव न्यनादिल, जि ला ट्र्यापय् लाये धुंकल। आः जिं थ्व दिके मजिल, दिके मफु जुइ धुंकल। आः जिं थ्व हे जिगु अनुभव स्वयेबलय् चाहिँ जिं आः सिजन जु गुलि ट्र्यापय् लात धकाः जिं थुइके धुन। वय्कलं न्ह्याकादिल WNO-यापट्टि ज्याझ्वः सुथय् सुथय्। आः वय्कःयात दिकेत थाकुइ थ्व। थ्व जुइ नं माःगु दु, छाय्धाःसा थ्व छम्हेसिनं यानाः जुइगु ज्या नं मखु थ्व। आः जिगु अनुभव यायेगु खःसा जिथाय् चाहिँ जिं दकलय् न्हापां चाहिँ थनेमाःपिं मदिक्क बहनी वयाः चाहिँ जितः छगू व छगौत्या बियादीपिं पासापिं जिं नां कने थन। तुलसी चित्रकार, द्वारिका राज भण्डारी, वय्कःपिं ला सुथय् नं झायादी, दामोदर प्रधान, सुशील ताम्राकार, राजेन्द्र महर्जन, प्रदीप शाक्य, हृदय तुलाधर, मोहनी कर्माचार्य, सुभाष प्रजापति, सुभाष नं थन बराबर बहनी झायादी, देवेन्द्रलाल श्रेष्ठ, मदन मानन्धर, तीर्थबहादुर श्रेष्ठ, राधा शाक्य, किरण श्रेष्ठ व सबिना शाक्य। आःतक थ्व चाहिँ जिं नां कयापिं थ्व 15 म्ह दु। अले बिला बिला छकः निकः दुहां वःपिं प्यम्ह, मेपिं प्यम्ह न्याम्ह नं दु। थ्यंमथ्यं आःतक 20 म्ह थाय् खाये धुंकल। अले मेपिं पासापिं नं वये धयाच्वंगु दु ला। थ्व अले जिगु चाहिँ आः विशेष अनुरोध चाहिँ न्हाचः उज्ज्वल जुं नं कनादी धुंकल। जम्मा आःतक युजर्स चाहिँ 1043, 1043 म्ह जक दु हं। झीत टार्गेट चाहिँ 2000 माः, 2000। मला, युजर्सया टार्गेट चाहिँ 2000 धायेबलय् चाहिँ झन्डै झन्डै 50% हे तिनि झीत थ्व युजर्सत मगाःनि। अले हानं भ्यालिडेसन यायेबलय् चाहिँ छगू हे एकाउन्टय् 10 खः सेन्टेन्स वःसा व 10 खः करेक्ट याःगु अथवा इनकरेक्ट याःगु चाहिँ मिनिङ मदु धयागु नं वय्कलं कनादिल। छगू एकाउन्टं छकः भ्यालिडेट यायेबलय् छकः जक काउन्ट याइ, चाहे चाहिँ व 10 खः हे वं चाहिँ करेक्ट इनकरेक्ट यायेमाः, छकः जक काउन्ट जुइ धकाः नं वय्कलं धयादिल। धायेबलय् झीत चाहिँ यक्व युजर माःगु थन खनेदत। उकिं मतलब छु ले धायेबलय् चाहिँ थ्व WNO ला आः सुथय् सुथय् यानाच्वंपिं ला वय्कः मदिक्क झायाच्वंपिं ला दये दनि, उलि नं मगाः थें च्वनावल। आः झीसं चाहिँ थ्व किसिमं याना वनेमाल कि, आः धायेत ला वय्कःपिन्सं WNO-पिं पासापिन्सं ला पहिला हे यक्व हे ई बियाः चाहिँ मेहनत यानाच्वंगु दु। तर झीसं व लेभलं मगात, झीसं आः पुचः पुचः दय्का वनेमाःगु दु। थाकि आः थन विमल श्रेष्ठ जुं वय्कलं थःगु क्यानाडियन गुथिपाखें यानाच्वंगु दु, थन नेवाः, थन न्यूयोर्कय् नं जुयाच्वंगु दु, छगू निगू पुचः दत। अथे थ्व चाहिँ टार्गेट ला झीगु 100 गू पुचः निं दय्के माः थें च्वनी मला, छाय्धाःसा थ्व झीगु लङ टर्म प्रोजेक्ट खः। मला, थ्व दच्छि निदँ नं मखु, थ्व ग्वदँ तक वनी खः मस्यू, छाय्धाःसा गुलि झीसं चाहिँ याये फत उलि उकी शुद्धता वइ। अले मेपिन्सं चाहिँ ट्रान्सलेट याये धुंकाः उकी चाहिँ करेक्ट ट्रान्सलेट जुल धाःसा उइत विश्वास वनी। आः कन्हय् चाहिँ छगू ट्रान्सलेट याये, मखुपट्टि ट्रान्सलेसन वइगु धाःसा छम्ह निम्ह नेवाःतय्सं पासापिं युज याइ, लिपा चाहिँ थ्याक्क थ्व ज्याला मजू धाये त्वःता वने फु। अय्जुयाः झीसं उलिमछि टाइम बी धुन। थुइत आः बिचय् त्वःतेल खँ जुइ मखु। जिं छकः रफली छकः टाइम क्यालकुलेसन याना स्वये का। जिं बहनी यानागुलिं चाहिँ गुलि टाइम बिल धकाः। जिं सुरु यानागु चाहिँ जुन 22 लय् का। हला? धइबलय् आः 6 हप्ता दत का। 6 हप्ता भित्र चाहिँ 30 दिन दत का, मतलब, जिं विकेन्ड जिमिसं मयाना, शनिबार आइतबार मयाना। अले विकडेज जक याना, उकी भित्र चाहिँ 30 दिन चाहिँ दये धुंकल खनी जिमिसं यानाच्वनागु मदिक्क। 30 दिनय् चाहिँ छुं मखुसां चाहिँ 1 घण्टा धाःसां 1 घण्टा 15 मिनेट ति वं का। फुक्कं यायेबलय् चाहिँ थ्यंमथ्यं चाहिँ 300 घण्टा जुइ धुंकल खनी। धइगु मतलब चाहिँ यदि छम्ह मनुखं यायेगु खःसा चाहिँ व चाहिँ 7 घण्टा हिसाबं 1 महिना, यदि झीसं चाहिँ उइत चाहिँ व छम्ह मनूयात चाहिँ यदि धिबा बियाः याकेमाःगु खःसा चाहिँ 7 घण्टा न्हिं ज्या याकाः 1 महिनायापट्टि कन्ट्रिब्युसन चाहिँ जुइ धुंकल खनी। धायेबलय् ला जिं छगू चिकिचा धइगु इनिसिएसनय् ला थुलिमछि चाहिँ कन्ट्रिब्युसन जुइ धुंकल धाःसा थन WNO ला 100 डेज दुने व फुक्कं आवर्स काउन्ट याःगु खःसा गुलि जुल, गुलि जुल। व ला ल्याःचाः तये बाकी दनि का। मखु ला, उलिमछि झीसं कन्ट्रिब्युसन याये धुंकाः झीसं सितिकं स्वये ला जे मजिल। अय्जुयाः जिगु छगू विशेष अनुरोध छु धाःसा आः झीसं चाहिँ थुकी थ्व न्हिं झीसं निघौ स्वघौ बिया सुथय् यानाच्वनागुपट्टि व छगू निगू पुचलं याना मगात। आः प्रत्येक व्यक्तिं चाहिँ थःथःगु थासय् थःथःपिं पासापिं, थःथःपिं चाहिँ छेँजःपिं मिले जुयाः यायेमाल। छाय्धाःसा झीत नम्बर अफ एकाउन्ट्स नं मिनिङ दु थुकी। नम्बर अफ एकाउन्ट्स क झी मनू जक संख्या मखु कि, नम्बर अफ पार्टिसिपेन्ट्स जक मखु कि, नम्बर अफ एकाउन्ट्स नं झीत थुकी मतलब दुलिं। ओके, WNO यात छगू अनुरोध चाहिँ थ्व हे खः। आः खय्त ला वय्कःपिं पहिला एक्जस्टेड जुइ धुंकल जिं स्यू। मखु ला, थ्व पहिला वय्कःपिन्त थुलि प्रेसर जुयाच्वंगु दु कि न्हिं न्हिं स्वघौ प्रोग्राम चले याये धुंकल। ल, ख्याःयागु खँ मखु। अले अय्जुयाः चाहिँ छगू लोकल पुचःत खडा यायेमाल छगू व जुल। नीस्वनेमाल धइगु खँ, छाय् नीस्वन धाःसा छगू गुथि चाहिँ थ्व गुगल ट्रान्सलेट न्हिं चाहिँ न्हिथं यानाः पालंपाः यानाः बिउ नं थ्व ज्याझ्वः जुयावनी। अले मेगु छकः चाहिँ थुकी चाहिँ छम्ह निम्ह जक झी भाषाविद् दयाः मगाः खनी सका। सःस्यूपिं यक्व हे माः खनी सका। थुकी ग्रामेटिकल विशेष यानाः चाहिँ थ्व नेपाल भाषा चाहिँ ग्रामर स्यूपिं चाहिँ एकदमै माः खनी सका। यदि अन 10म्ह मनू दःसां नं छम्ह जक, छम्ह मस्यूपिन्त धाःसा व खासै मिनिङ जुइ मखु खनी का। अय्‌जुयाः जिं यक्व हे कम जक भाषाविद्त, नेपाल भाषा ख्यलय् झी न्ह्यानाच्वनापिं, झी नेपाल भाषाया ज्याझ्वलय् चाहिँ खनीपिं भाषाविद्त म्हो हे जक खनाच्वंगु दु का थन झी थ्व न्हिया न्हिथं पार्टिसिपेसनय्। छाय् वय्‌कःपिं मलाःगु खः ला, आः वय्‌कःपिन्त चाहिँ छुं एट्र्याक्सन मदु खः ला अथवा मस्यू खः ला? आः वय्‌कःपिन्त गय् यानाः सालाकायेगु खः, थन झीसं छगू कुतः यायेमाः थें च्वं। जिगु धायेगु थुलि हे खः, मखु ला, झीसं इलय् जिं अप्वः काये मखुत। हानं छकः चाहिँ थ्व WNO थ्व 100 दँ तक कन्टिन्यू, थुइत चाहिँ म्याराथन धाःसां जिल। म्याराथन, छु धाये, कन्फरेन्स अथवा चाहिँ वर्कसप, म्याराथन वर्कसप धाःसां जिल। अय् याये फु लेभलय् थ्यंगुलिं WNO, WNO सम्पूर्ण टिम, अले झी सकसितं यक्व यक्व भिंतुना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्, नरेशजु, न्युयोर्कपाखें थःगु खँ तयादिल थन, न्ह्यइपुसे च्वना, छिगु खँ न्यने धुंकाः, थन न्युयोर्कय् नं बांलाक हे चाहिँ ज्या जुयाच्वंगु खनी, गुगल ट्रान्सलेटया। अले चाहिँ मेगु खँ सुभाष प्रजापतिजु चाहिँ थन WNO न्ह्याकाच्वंगु ज्याझ्वः जक मखु कि न्युयोर्कया ज्याझ्वलय् नं ब्वति कयादी खनी, निथाय् निथाय् गय् यानाः यानादीगु खः, क्यानाडा नं झासँ। अले छिगु चाहिँ तसकं तःधंगु ग्वाहालि जुइ थ्व प्रोजेक्टय्। मेगु थन ज्याझ्वः धलखय् थन संयुक्त श्रेष्ठ धकाः च्वयातःगु दु, तर जिं स्वयेबलय् थन सुरेश प्रधानजुं छुं छता खँ चाहिँ थन धायेत स्वयादीगु थें च्वं। उकिं सुरेश प्रधानजु, छितः जिं थन लसकुस यानाच्वना। हजुर, ज्वजलपा। आपालं सुभाय्, संयुक्तजी, यक्व पासापिनिगु खँ न्यने धुन। जिं नकतिनि थ्व गुगल ट्रान्सलेटया हे पिकसय् जिं मेसेज थ्व च्याट बक्सय् नं तयादु। थुके चाहिँ छु खनेदत धाःसा नि, इङ्ग्लिस नेपाल भाषा बेटाया चाहिँ थ्व एड अन चाहिँ थ्व खनेदत, मखु ला, थ्व न्हाचः उज्ज्वलजीं धयादीगु, थ्व हे जिं माःगु थ्व लन्च लन्च यात। थुके चाहिँ इभ्यालुएट बेटा ट्रान्सलेसन धयाः चाहिँ वइच्वंगु दु। उके स्वयेबलय् चाहिँ यक्व खँग्वःत चाहिँ मछिं मछिं वइच्वंगु दु। जिं छगू ट्राई याना स्वयागु, मखु ला। May I know your good name धयाः जिं अंग्रेजीं तया। उके चाहिँ अप्सन वःगुलिं चाहिँ आः खला थ्व मेसिन मेड जूगुलिं नं अथे जुइ फु। छं जितः छिगु नां दान बियादिसँ ला, अथवा खलय्, सायद जितः छिगु नासी खः ला, अथवा मिले मजूगु व जक। अले गलय् चाहिँ छं जितः छिगु नां दान बियादिसँ ला, छं जितः छिगु नां काःगु खः ला। थुके जिगु अब्जर्भेसन चाहिँ छु धाःसा नि, your धइगु चाहिँ छ नं जुल, छ नं जुल, छि नं जू थें चाहिँ फिल जुयाच्वंगु दु थुके, मखु ला। अय्‌जुयाः चाहिँ थ्व गुगलत गय् यानाः वइत आइडेन्टिफाई याकेगु चाहिँ छगू मेजर इस्यु चाहिँ आः झीगु जुइ फु। मेगु धइगु चाहिँ नकतिनि नरेशजीं धयादी थें तुं आः थाय् थासय् यानाच्वंगु दु, जुयाच्वंगु दु, व नेपालं व्याकरणय् भचा अप्वः ज्ञान दुपिं, खः थें मखु थें ला झी फुक्कं ज्ञान दुपिं खत। भचा अप्वः ज्ञान दुपिं पासापिनिगु चाहिँ पार्टिसिपेसन अथवा कन्ट्रिब्युसन मखनाच्वंगु हे खः थें जितः नं ताइच्वंगु दु। उके मध्ये भचा नं आपाःसिनं नां कयादीधुंकल, पौभाः साय्‌मिजं यक्व ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। वय्‌कःया ग्वाहालि अझ नं काये फुसा सुथय् जुइबलय् चाहिँ वय्‌कःयात अःपु थें जुल। आखनं बहनी जुइबलय् चाहिँ, अमेरिकाय् बहनी जुइबलय् नेपालय् सुथय् जुइ। आः खला पौभाःजुं हानं वय्‌कःया टाइमया बारे चाहिँ धयादी जुइ। नरेशयात जिगु इनाप चाहिँ वय्‌कः नाप कोअर्डिनेट यानाः वय्‌कःया नं एक्सपर्टाइज चाहिँ एक्सप्लॉइट याये धाःगु जिं चाहिँ छगू कथं चाहिँ आः झीसं फ्रेन्डली उके धायेबलय् चाहिँ एक्सप्लॉइट याये धाःसा चाहिँ ज्यू थें चाहिँ वय्‌कःया बांलाः जू थें च्वं। मेमेपिं नं पासापिं आः व गय्‌के हिसिलानाजी, वय्‌कः ला, वय्‌कःपिनिगु नं कन्ट्रिब्युसन बांलाः जू। वय्‌कः नं धयादी थें तुं मांया मुलय् च्वनाः बौया, अबुया मुलय् च्वनाः ज्या याना वयाच्वनागु धइगु थें गु वय्‌कलं धयादिल। उके व जिनय् दुगु हे चिजं चाहिँ कन्ट्रिब्युट चाहिँ जुइ थें धयाबलय्। मेगु धइगु चाहिँ आः थ्व थौं 107, 100 डेज इन छगू हे प्रोजेक्टय् चाहिँ थथे कम्युनिटी लेभलय् चाहिँ थ्व नेपाल भाषा गुगल ट्रान्सलेटय् जक मखु कि संसारय् यक्व हे ज्या चाहिँ कम्युनिटी लेभलय् चाहिँ थथे ज्या चाहिँ म्हो जक जुइमाः जिगु स्वयेबलय् कन्टिन्युअस थथे र्‍याली थें तुं जुयाच्वंगु पति। अय्‌जुयाः चाहिँ WNO यात झी सिजनजु मार्फत यक्व आपालं आपालं सुभाय् बीमाः, अथे नेपाल च्याप्टरय् च्वंपिं, विभिन्न देशय् च्याप्टरय् च्वंपिं। जिं म्हिगः म्हिगः नं छगू खँ ल्हानागु खँ थौं धायेमाःगु खँ चाहिँ एब्रिभिएटरी फर्म हो। झीसं ट्रान्सलेट यायेबलय् चाहिँ गय्‌कि युनाइटेड नेसनत युएन धयाः चाहिँ देवनागरी नं च्वय् या, रोमन नं च्वय् या। अले झीसं कन्ट्रारी कल्ली, अले अंग्रेजी व खस भाषां ट्रान्सलेट यायेबलय् इमिसं रोमन आखः तयातःगु खना मला। अय्‌जुया छगू चाहिँ आः थ्व आःतक वने धुंकूगु ला झीसं करेक्सन याये फइ मखुत। आः लिपांनिसें चाहिँ एब्रिभिएटरी फर्मतय्‌त गय्‌कि माइक्रोसफ्ट वर्डत चाहिँ एमएस वर्ड धयाः चाहिँ नर्मल प्रोसेस खः। आः वइत एमएसत चाहिँ देवनागरीकरण यानाः चाहिँ उकी सेन्स वइ मखु ला धइगु चाहिँ जिगु छगू धापू खः। अले म्हिगःप्यंतले चाहिँ ट्रान्सलेट उके च्वनाबलय् जिपिं न्याम्ह खुम्ह दु, फोरमय् चाहिँ सकसियां नं थ्व खः, थ्व जुइमाःगु खः धइगु चाहिँ खँ ल्हानादीगु दु। अथे हे तुं मेगु छगू चाहिँ खँ धइगु चाहिँ आः थ्व झीत न्हाचः दयाजीं नं धयादी धुंकल। रोमनाइज भर्सनय् वनेबलय् झीगु भाय् स्यनीगु नं चान्स दु, अथवा झीसं गु छ्यलेत्यनागु खः, व ठ्याक्क गुगलं चाहिँ व क्याचअप यानावनी कि झीगु भाय् स्यनावनी धइगु छगू भय दु। मेगु धइगु चाहिँ गय्‌कि गुगल ट्रान्सलेटया प्लेटफर्मय् देवनागरी, खय् भाषां चाहिँ टाइप यायेबलय् छगू वर्ड वइबलय् चाहिँ उके अप्सनत यक्व क्यने व जुयावनेमाः थें। व जुयावनी, अले उके यानाः चाहिँ झीसं चाहिँ क्यं धायेबलय् केन, कं धायेबलय् चाहिँ केएन कं जुइ धइगु चाहिँ गु वय्‌कःया च्यूताः खः, व चाहिँ हनावने। रोमनाइज डिक्सनरी चाहिँ तुं दय्‌केमाः थें तुं। नर्मल्ली आः झीसं अंग्रेजी भाय् यक्व ल्हाइ मखु देशय् वनेबलय्, नेपालय् च्वंपिं यक्व थाइल्यान्डय् वनीबलय् अंग्रेजी टु थाइ भाय्‌या ट्रान्सलेट मोबाइलय् क्यनाः जितः थ्व माः, थ्व याये माः, थ्व माः धइगु चाहिँ अझ छु धाये, छगू कथंया पाका भाय् धायेमाल मला। अब डम भाषां नं ज्या अझ कथं नं याये जिं खनाच्वनागु दु। गुबलें गुबलें जिं नं यानागु दु। अथे हे तुं जापान वनेबलय्, मलेसिया वनेबलय्, सिंगापुरय् ला अंग्रेजी भाय् अप्वः ल्हाइपिं दु। थुकिया उके चाहिँ गन अंग्रेजी भाय् ल्हाइपिं यक्व दइ मखु, अमित चाहिँ थ्व भाषां चाहिँ ज्या वइ। अथवा सुनां धयादी खः। आः थ्व जिं स्वयेबलय् थौंया मू पाहां भीमसेन दासं हे धयादी खः थें च्वं। जिं थुकथं चाहिँ झीसं नेपाल भाषा, इङ्ग्लिस नेपाल भाषाया ज्या क्वचाय्‌के धुंकाः, अथवा थुया चाहिँ छगू सेप वये धुंकाः थ्व सेपत बेटा भर्सन अपग्रेड जुइ धुंकल कि झीसं अंग्रेजीं टाइप यानाः नेपाल भाषा मिले जू धयागु खँ, व हे खँ स्पेनिसय् नं वनी, फ्रेन्चय् नं वनी, जापानिजय् नं वनी, चाइनिजय् नं वनी, मेमेगु भाषाय् नं वनीगु थें जितः ताइच्वंगु दु। खला उज्ज्वलजुपिन्सं थ्व टेक्निकल खँ खः, वय्‌कःपिन्सं अझ क्लियरिफाई यानादीबी। जिं थ्व चाहिँ, थ्व जिं आः ताय्‌काच्वनागु यङ जेनेरेसनत, यङ, थौंकन्हय् देवनागरी आखः च्वये माल कि थौंकन्हय् न्हू पुस्तापिन्सं चाहिँ थाकुगु फिल यानाच्वंगु दु। अय्‌जुयाः इमित चाहिँ रोमनाइज भर्सनया नं आः शब्द चाहिँ स्यू। तर व च्वये माल धाःसा चाहिँ थाकु थें तुं झीत नर्मली नेवाः भाय् ल्हानाच्वंपिन्त, नेपाल लिपि च्वयेत, रञ्जना लिपि च्वयेत म्हसीकेत थाकु थें तुं, इमित आः देवनागरी थाकुया वःगु थें जितः फिल जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं चाहिँ आः थ्व स्वंगू ग्रुप, थौंया अवस्थाय् चाहिँ स्वंगू ग्रुपत टार्गेट यायेमाः। छगू चाहिँ 60 प्लस ग्रुपयात, गुपिं चाहिँ थ्व साहित्य व नेपाल भाषा ख्यःयात आपालं थूपिं व वय्‌कःपिनिगु गु कन्ट्रिब्युटरी एप्रोच खः, वय्‌कःपिनिगु गु थ्व नेपाल भाषा क्षेत्रय् माया ममता दु खः, उइत चाहिँ क्याचअप याये जुल। मेगु चाहिँ 40 प्लस अथवा 40 टु 60 एज ग्रुपत चाहिँ इमिगु चाहिँ खःथें मखुथें चाहिँ इमिगु चाहिँ कन्ट्रिब्युसन दु, तर इपिं चाहिँ उलि नलेजफुल मजू ला थें जितः ताइच्वंगु दु। उकिं अर्थ धयागु मतलब नलेज दया मरु धयागु पति मखु कि। उके छुं भचा व्याकरणया, भाषाया, साहित्यया अज्याःगु चाहिँ नलेज भचा कम हे खन द, 60 वर्ष प्लस हे पिंके सिबें। अय्‌जुया चाहिँ व ग्रुपत नं छगू टार्गेट यायेमाल। अले 40 बिलोपिन्त टार्गेट यायेत गय्‌कि लुमुजी जुल, सुनिताजी जुल, वय्‌कःपिनिगु जु, गु एज ग्रुप दु अमित क्याच अप यायेत चाहिँ हानं मेकथं स्ट्राटेजी म्हितेमाः थें जिं स्वयेबलय्। अले वयां लिपा धइगु चाहिँ जस्ट थ्व टिन एजर्स धइगु अथवा 20 टु 40 दये धुंकाः टिन एजर्स सिबें क्वय्‌पिन्त चाहिँ बेसिकल्ली आः भाय् ल्हाकेगु हे खँ चाहिँ ल्हाकेमाः थें च्वं जिं स्वयेबलय्। न्हाचः खँ नं जुइ धुंकल। थ्व भाय् सय्‌केमाःगु, सय्‌केमाःगु, भाय्‌नं अर्निङ याइ कि, भाय्‌नं अर्निङत सपोर्ट याइ कि धइगु चाहिँ अझ आशय त वयाच्वंगु दु। फुक्कं भाय् सल कि अर्निङ जुइ, उकिया रेपरकसन इफेक्ट चाहिँ अर्निङय् वये वनी, मवनी धइगु मखु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थपिं खँ ल्हाना वनेमाः थें च्वं। आः नेक्स्ट च्यालेन्ज ट्रान्सलेसन, थ्व ला कन्टिन्युअस प्रोसेस जुयाः म्हिगः म्हिगः नं जिं धयागु खः, सकसियां जिं धयागु लुमं जुइमाः सायद। थ्व नेभर एन्डिङ प्रोसेस खः। आः थ्व इभेन्चुअली थौंया दिनय् चाहिँ एभ्री डे यानाच्वना कने, वन्स इन ए मन्थ जुइफु, वन्स इन ए फोर्टनाइट जुइफु, वन्स इन ए इयर नं जुइफु, वन्स इन ए 6 मन्थ जुइफु, वन्स इन ए फोर्टनाइट, वाटएभर। थुइत न्हाचः उज्ज्वलजीं धयादी थें तुं न्हू न्हू शब्दत संसारय् न्ह्याः वनाच्वंगु दु, आः झीसं गय् यानाः धायेगु। आः रकेट साइन्सया खँ वइ, कम्प्युटर साइन्सया खँ वइ, फुक्क फुक्क साइन्सया खँ वइबलय् चाहिँ झी नं बिस्कं च्वनाच्वने फइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ वइत कन्टिन्यू झीगु भाषाय् न्ह्याकाच्वनेगु, दुथ्याकाच्वनेगु ज्या यायेत चाहिँ झीसं थुइत कन्टिन्यू याना वनेमाः। थ्व जुया नं वनी धइगु चाहिँ जिगु मतिइ दु। यङ जेनेरेसनपिं गुलि गुलि इन्टिग्रेट जुयावल, उलि उलि थ्व मिसन चाहिँ उलि स्ट्रेन्थफुल जुइ धइगु चाहिँ जिगु खँ दु। अले मेगु छगू चाहिँ WNO सुरेशजु, छिगु चाहिँ, छिगु खँ भचा चिहाकः यायेमाः थें च्वं, 10 मिनेट, खास 3 मिनेटया चाहिँ जितः माः। सरी, सरी, टाइम लिमिट मसिया चाहिँ, लास्ट सेन्टेन्स का धाये चाहिँ, थ्व WNO यात जिगु सजेसन चाहिँ छु धाःसा नि, झीगु प्रोमो अथवा ब्यानरय् चाहिँ आपाः खँग्वःत अंग्रेजी भाषाया डोमिनेसन जुल। उइत भतिचा नेवाः, देवनागरी आखः अथवा नेवाः भाय्‌या खँग्वः खँझ्वःत तयावःसा चाहिँ अझ इफेक्टिभ जुइ धइगु चाहिँ जिगु सुझाव दु। अले न्हाचः झीगु आशुतोषजुया चाहिँ भिडियोलय् छगू शब्द चाहिँ जितः भतिचा ज्याछिं थें मताल, छिं याद याः कि मयाः। खला वय्‌कःया आः सिक्वेन्सियल उके वनी। छन्त जिं अबित स्यं वइम्ह छ, छन्त बुइकातय् कि, छं जितः बुइकातय् कि, जिं छन्त बुइकातय्, व धाः भतिचा सेन्सरय् लाकेमाल थें च्वं। सुभाय्। थुलि धयाः क्वचाय्के। यक्व सुभाय् सुरेशजु, छिगु धापूया निंतिं, अले सुरेश प्रधानजु, नेपालं, वय्‌कलं झीगु ज्याझ्वलय् यक्व थें झायादी व ग्वाहालि यानादी। वय्‌कःया योगदान नं तसकं दु थ्व योजनाय्। अथे आः दकलय् लिपांगु झ्वलय् थ्व झीसं चाहिँ न्ह्यसः लिसः कायेगु ग्वसाः दु, दकलय् लिपा। उकिया न्ह्यः झी विद्या दलीजुयात थःगु नुगःया खँ थन न्ह्यब्वयादीत इनाप यानाच्वना। वय्‌कलं न्हिं न्हिं थें झीगु प्रत्यक्ष ज्याझ्वलय् न्हिं न्हिं हे झायादी। अले तसकं चाहिँ वय्‌कः तःधंगु हे योगदान दु थ्व ज्याखँय्। विद्या दलीजु, थःगु माइक अनम्युट यानाः, भिडियो अन यानाः थन झायादीत जिं लसकुस यानाच्वना छितः। दकलय् न्हापां संयुक्तजु, छितः चाहिँ यक्व यक्व सुभाय्, जितः अवसर बियादिल। अले दकलय् न्हापां ला जिं छु धाये मास्ति वः धाःसा थ्व 107 क्यंगु लसताय् सकलें जःपिन्त यक्व यक्व भिन्तुना व हनाबना देछानाच्वना। नापं भीमसेन दास प्रधानजु व वय्‌कःपिं, वय्‌कः नाप नापं आः दक्वसिगु नां कयाः ला लाइ मखु होला। सिजन श्रेष्ठजु, पौभास्वामीजु, अथे विशेष यानाः जि थ्व गुगल ट्रान्सलेसनय् चाहिँ नि अपाय्‌सकं ध्यान मबिया। अले न्ह्याबलें न्हाचः लुमु धयादीगु थें स्वल वन, स्वल वन। लिपा छन्हु चाहिँ नि जिमि जिचा दाजु द्वारिकाराज भण्डारीजुं जितः चाहिँ नि ब्वनादिल। तर वय्‌कलं ब्वनादीगु खुन्हु जि चाहिँ नि व जुमय् चाहिँ नि बांलाक दुहां मसया अथें जुल, अले कन्हय् खुन्हु वया। आः वय्कलं नं जितः थ्व ह्वःताः चूलाकादीगुलिं वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय्। अले जिं वय्कःयात सुभाय् बियाबलय् जितः मखु, पौभाःजित ब्यु, पौभाःजिं नं धयाः छन्त सःताउ धकाः धयादिल। आः वय्कः निम्हय्सित नं सुभाय् देछानाच्वना। आः थुकिया खँय् छु धाये मास्ति वः धाःसा, आः खला झी नेवाः भाय् सनाउ सः, ब्वना ब्वना ब्वंका नं च्वनागु खः, तर गु थासय् वनाः गुबलय् ज्या याये मालीगु खः, उबलय् ला तसकं हे मयु हुँ धाइम्ह मनू नं छुं हे ज्या वने यः खनी का। अले आः थ्व ट्रान्सलेसन याये विषयलय् खला, नेवाः भाय् अथवा नेपाली भाय्‌यात अंग्रेजीं ट्रान्सलेट यायेबलय् ला थाकुइ खः। आः अंग्रेजी भाय्‌यात नेवाः भाषां ट्रान्सलेसन याये ला अःपुइ जुइ धकाः धइगु मतिइ। तर उ बखतय् चाहिँ नि सेन्टेन्स नं थीथी प्रकारया वइ, गुगुं टुक्रा वल, गुगुं चाहिँ नि टेक्निकल शब्दत यक्व दु वःबलय् भचा थाकु हे ताल। तर अय्‌नं आः थ्व समूहलय् झी चाहिँ नि यक्व ततःधंपिं मनूत धायेका, थीथी देशय् च्वंपिं मनूत जुल। प्रत्यक्ष रूपं म्हमस्यूसां नं गुगलया मार्फतं म्हसीके खन, अले वय्कःपिं नाप ज्या याये खंगुलिं द चाहिँ तसकं हे न्ह्यइपु ताल। अले थ्व चाहिँ नि जिगु लागि तसकं हे न्हूगु पलाः थें ताल। आः थ्व चाहिँ नि निरन्तर विकास जुजुं वनेमा, गुबलें मदीमा धइगु शुभकामना बियाच्वना। अले छगू छता खँ छु धाःसा, झीसं ट्रान्सलेसन यायेबलय् अथवा व भ्यालिडेसन यायेबलय् छिसं धयादिल नि, संयुक्तजीं धयादिल नि, गुलि पर्सेन्टेज वल कि चाहिँ नि पर्सेन्टं चाहिँ नि उइत पास याः। व खँय् चाहिँ नि भचा अलमल नं ताः का ला। अले मेगु खँ, गबलें चाहिँ नि भर्ब मिले मजुइ, गबलें न्हाचः थीथी महानुभावपिन्सं धयादीगु थें छगू हे शब्दया थीथी अर्थ वइबलय् व खः ला, व खः ला जुइबलय् अयाबलय् चाहिँ नि भचा अलमल जुइ। तर अय्‌नं जिगु लागि चाहिँ नि थ्व न्हू हे पलाः जुल। आः न्हापां तुं स्यूसा ला जिं नं धाय्‌के 10गू वाक्य समावेश जुयाम्ह जुइ फु। तर जि 2 ला न्ह्यः ति जक दुहां वइबलय् द भतिचा पस्ताय् झाल, जि छाय् न्हापां दुहां मवया धइगु खँ। अय्‌नं चाहिँ नि थ्व जिगु लागि तसकं हे न्ह्यइपु ज्या जुल। छगू ला चाहिँ नि ततःधंपिं विज्ञपिं नाप जि संगत नं दत, म्हसिल। आः वय्‌कःपिनिगु भनाइ धापू दक्वं नं म्हसिल, खँ ल्हाये खन। आः सिजनजु थ्याम्ह आः WNO या प्रेसिडेन्ट नाप नं प्रत्यक्ष खँ ल्हाये खन, तप्यंक। आः मेबलय् जूसा ला गबलय् खनी, मखु ला, अथे अथे धइबलय् झी थीथी अवसर काये खंगुलिं द चाहिँ तसकं न्ह्यइपुसे च्वन। अले आः थ्व ज्याझ्वः चाहिँ नि निरन्तर मदिक्क च्वन्ह्यायेमा धइगु शुभकामना बिया जिं थुलि जक धायेका, जि ताःहाकः धाये मखु का। हस्, ज्वजलपा। यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। संयुक्तजी, जिं छगू सेन्टेन्स जक नवाये ला? डेफिनेटली छगू सेन्टेन्स नवाये ला? तर जि द्वारिकाजुयात पियाच्वना, धइसा छगू सेन्टेन्स धया चाहिँ थःगु, हस्, ज्यू, ज्यू। जिं छु जक धायेत्यना धकाः धाःबलय्, थ्व गु चाहिँ थ्व गु झीसं थ्व ट्रान्सलेसन जुयाच्वन खः। व तसकं हे WNO नं यायेमाःगु पति ज्या जुल, मखु ला। छगू आयामिक परिवर्तन हइगु सम्भावना दुगु पति ज्या झीसं यानाच्वना, झीसं यायेमाःगु ज्या थ्व हे जुल। थ्व छगू लय्ताःगु खँ जुल। अले थुकी हानं मेगु लय्ताःगु खँ चाहिँ छु धाःसा, छकः निकः चाहिँ छु धाःसा, प्रोडक्सन यायेबलय् प्रोडक्सन स्यनाः ज्याख्यलय् दुगु पति बाइ प्रोडक्सन जुइ तुनि, बाइ प्रोडक्ट पिहां वइ तुनि। आः थ्व ज्याखँय् जिं बाइ प्रोडक्ट छु खनाच्वनागु दु का धाःबलय् चाहिँ विभिन्न भाषाभाषीपिं ख्वपय् भाय्, यल भाय्, इमि भाय् गु च्वना थें अझ खनेदत चाहिँ छु धाःसा विदेशय् च्वंपिं नं छगू थःगु हे पद दयेधुंकल, इमिगु नं प्रभाव नं थुकी लाःगु दु। उ ढंगं चाहिँ छु धाःसा आः झी नेवाः धकाः झी धइगु शब्द दु धइगु फुक्कं छथाय् खः धायेगु खः। तर थन येँ, यल, ख्वप थुलि बक्स बक्सय् लानाच्वंगु दु। तर थुकिं चाहिँ झीत एसिमिलेसन यानाः चाहिँ छथाय् तयेगुलिइ भाषिक रूपं एकता कायम यायेगुलिइ नं थुकिं यक्व योगदान याःगु दु। थ्व छगू मेगु हानं चाहिँ तःधंगु बाइ प्रोडक्ट खः धकाः धयाच्वना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् शाक्य सुरेनजु, ठ्याक्क 12 खपु जुल थन। तर यक्व सुभाय् छितः, जिं न्यना जक च्वना, तर छिगु नं यक्व तःधंगु हे चाहिँ थन योगदान दु, थुगु परियोजनाया दुने। छिं नं न्हि न्हि थें झायादी, झीत चाहिँ लँ क्यनादी, यक्व सुभाय् शाक्य सुरेनजु नेपालपाखें। अथे आः दकले लिपा जि अमेरिका हानं छकः, न्हि न्हि थ्व ज्याझ्वलय् झायादिया, झीत चाहिँ हःपाः बियादीम्ह, लँ क्यनादीम्ह, थ्व चाहिँ भाय् हिलेगु ज्यालय् तसकं तःधंगु योगदान बियादीम्ह भाजु द्वारिका राजभण्डारीजुयात थःगु नुगःया खँ थन तयादीत इनाप यानाच्वना। फुक्कसितं ज्वजलपा। थ्व जि धायेमाल धाःसा चाहिँ नि, थन पहिला थ्व न्यनागु बखतय् दामोदरपाखें थ्व नेपाल भाषायात गुगलय् छ्वये धाःबलय् जिं चाहिँ नि 1% नं जिं आश मखना। छाय्धाःसा भाषाया अथिलय् चाहिँ नि नकतिनि खँ नं वःगु दु। वइत चाहिँ नि आर्थिक आर्जनय् चाहिँ गय् यानाः चाहिँ स्वापू तये फइ, याये फइ धइगु चाहिँ छगू अथि ज्वलन्त उदाहरण जिगु जिन्दगीइ खनागु दु। जिं थन चाहिँ नि थुके चाहिँ नि थ्व वरिपरि जिं खनागु खँ अनुसार चाहिँ नि जिं छिकचारं खःगु ला पशुपति छम्ह मचां दुने न्हय्गू भाय् खँ ल्हात। छु धाःसा न्हिं न्हिं अन चाहिँ नि टुरिस्टत वइगु थासय् चाहिँ नि पिउ, खँ ल्हात, भरिभरि खँ ल्हात, टुरिस्टतय् भाय् चाहिँ छकू निगू दल ब्याटकी चाहिँ ला, वं न्हय्गू भाय् खँ ल्हाना, छकः ला बांलाः जुल। तर वइ बानी स्यनाः चाहिँ नि आखिर व मचा माने 3-4 वर्षं चाहिँ नि खतम जुल, छाय्धाःसा वा साइस ला ड्रगय् लाना। अले छगू मेगु अथि छु धाःसा चाहिँ नि थ्व आर्थिक अथि ला जुल का ला। तर मेगु छगू छु धाःसा झीसं नेवाः भाय् चाहिँ नि सिनावंगुलिं नेवाः भाय् गय् अथि मतलब चले जुयावल ला न्ह्यःने तक वल ला धाःसा चाहिँ नि छगू ला इंग्लिशया अथि जुल, प्रभाव जुल। तर वइ मेगु स्वयाः जिं दसिया छगू तःधंगु विटनेस खनागु। छिं ला चाहिँ नेवाः भाय् चाहिँ स्यनेमाः धइगु अथि जुल धाःसा जिगु छगू सुझाव, जिगु अनुभवं सायद हाइ साउन्ड मजुइमाः ला, माफ यानादिसँ। झीसं तुनि छेँय् चाहिँ मस्तय्त ल, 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 नेवारी भाषा सिक्नु पर्यो ल धकाः धाः। जिगु सुझाव छु धाःसा सिक्नु पर्यो यो शब्द चाहिँ मस्तय्त कने याये मते। गुगु हालतय् नं व शब्द मवय्क बरु छिं हे थःम्हं नेवाः भाय् खँ ल्हानाबी। थःम्हं नेवाः भाय् खँ ल्हानाः वइत नयेगु चिज चाहिँ न्हिनय् नये पित्याः, अले सुं स्वार्थी अथि नाप स्वापू तःसा अले अटोमेटिकली नेवाः भाय् स्यना वइ। आः थ्व समाजय् जि थनया जि धायेमाल धाःसा थनया थ्व, थनया दँ जि अमेरिका च्वना धाःसा नं जिगु छेँय् इपिं नाप चाहिँ नेवाः भाय् चाहिँ खास अथि मरु। अझ म्ह्याय् नं बांलाक नेवाः भाय् खँ मल्हाः, तर वं आः नेवाः स्यनाच्वंगु दु का। धइगु मतलब छु धाःसा मोटिभेसन नं माल, साथ साथै चाहिँ नि झीसं चाहिँ नेवाः भाय् खँ ल्हायेगु मसय्केगु, मसःगु जूगु धइगु चाहिँ तःधंगु चाहिँ सिरियस अथि खः। अय्जूगुलिं चाहिँ नि झीसं चाहिँ छेँय् चाहिँ थःम्हं चाहिँ नेवाः भाय् खँ ल्हायेगुलिइ चाहिँ जोड यानादिल धाःसा पिने अफिसय् खँ ल्हायेबलय् थःगु भाय् ला दयादु। हला, आः जिं छितः चाहिँ थ्व अनुभव छगू नं दु। जि ला हानं जिन्दगी चाहिँ नि, जिगु चाहिँ नि 40 वर्ष तक जि फ्रेन्च भाषां चाहिँ नि ज्या याना वइम्ह मनू, गाइड जुया वइम्ह मनू। अले अय् जुयाः नं समस्या चाहिँ नि छिगु जिगु न्ह्यःने दायाँ बायाँ छिगु शरीरय् अथे ताः दु थ्व समस्या। छाय्धाःसा छेँय् चाहिँ नि थःथःपिन्सं चाहिँ नेवाः भाय् खँ ल्हायेगु चाहिँ अथे मयाः। हला, व दसिबय् तःधंगु कमजोरी खनागु जिं व। छाय् छेँय् जक खँ ल्हाये बियात धाःसा ला भचा ला अथे चाहिँ नि लगातार वनाच्वनी जुइ। अकिं थौं चाहिँ नि जिं मेगु ताःहाकः खँ ल्हाये मखुत, थुलिया लागि हलिं नेवाः जिगु लागि तःधंगु सरप्राइज। छाय्धाःसा जिं आश हे मयाना, 1% हे आश मयाना चिज हे। तर वया चाहिँ थौं थुलि अथे जूगुलिं तसकं लय्ताः। र जिं चाहिँ थ्व ज्याय् वनाः चाहिँ नि स्यनीगु स्वयाः नं जिं नं सय्का कया। नेवाः भाय् चाहिँ नि भाषा चाहिँ नि 10-12 वटा शब्द जिं त्वःतिया दु। अथे यानाः धायेबलय् छगू जि विद्यार्थी रूपय् नं वइच्वनागु दु। उकिया लागि हलिं नेवाःयात यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् फुक्कसितं। हेलो। छि द्वारका दाइया खँय् जिं एक दुई लाइन जोडे याये ला थें अनुमति दःसा। सुनिलजु, अनुमति दइ, तर छिं क्यामेरा चाहिँ अन यायेमाः। हस्, हस्। जि भचा मथास च्वना, क्यामेरा बन्द यानादियो। लाइट नं भचा मथास नि। फुक्कसित तारेमाम भगवान शरण। द्वारका दाइनं धयादी थें जितः नं भतिचा नं आश मखंगु खः सुरुइ ला। द्वारका दाइ थें ज्याःपिं पौ आसामी थें ज्याःपिं, छि दामोदरजीपिसं हे मोटिभेट याना हे खः। जि ला अझ वय्कःपिसं नं जिं यक्व कने नं धुन, मखुला। छाय्धाःसा नेपाल भाषा ख्यलय् छि नेपाल भाषा मचांनिसें नवाना वइपिं हिसाबं जक जि वइगु खः। मखुसा ला थ्व नेपाल भाषा ख्यलय् दुगुपति विकृतितय् जि न्हापांनिसें विरोध याना वइच्वनाम्हपति जि। भाषा राजनीति यात, भाषा पुरा भाषायात राजनीति चरणय् राजनीतिक रूपमा विसर्जन यात धकाः धाइगु। व कन्सेप्ट आः नं जुयाच्वंगु दनि, तर अय्‌नं छम्ह नेवाः मचा, नेवाः नुगः दु हिसाबं व झी हे दामोदर दाइपिं, द्वारिका दाइपिं, कवाः साय्‌मिपिं, वय्‌कःपिन्सं इन्करेज यानाः जि न्हिं न्हिं धइथें लगभग जि 50-60 दिन लगातार वये, बिचय् छकः भचा ग्याप जक। बहनी आः थौंकन्हय् छुं हे मलाःसां बहनी ला दुहां वनाच्वनागु दु। जि नरेश शाक्यजुया कार्यक्रमय् वनाच्वनागु दु। छगू नसा हे जुइ धुंकल दु। छगू ल्वाःमंसें गथे गथे का, छगू छुं हे मवंसां बहनीसां दुहां वनेमाः, यायेमाः, छगू थनं याःपट्टि फुपट्टि कन्ट्रिब्युसन यायेमाः धइगु। नसा दुहां धुंकल। व जुल। अले नेक्स्ट जिगु छगू चाहिँ कम्प्लेन दु, न्ह्याबलें यानाच्वनागु खः, व कम्प्लेन दु। झीसं झीगु थःगु एक्ज्याक्ट खँग्वः, झीगु पुलां पुलांपट्टि प्रिजर्भ, झीगु ओरिजिनल खँग्वःयात झीसं न्ह्याथें यानासां प्रमोसन यायेमाः। झीगु नेवाःया पुलां पुलां शब्द झीसं युज यानाच्वनागुपट्टि। त न्हू शब्द जबरजस्ती दय्‌के मखु, दय्‌के मज्यू। कम्प्युटरयात कम्प्युटर धायेमाः, क्यालकुलेटरयात क्यालकुलेटर धायेमाः धइगु पक्षय्‌पट्टि जुल। प्लस, अले झीसं झीगु नजिकयापट्टि शब्द छु धकाः कायेबलय् हिन्दी काये यः, खेँय् भाय् काये मयः धइगु व पूर्वाग्रह चाहिँ त्यागे यायेमाः। नेपाली झीगु दक्वसिया नजिकया नेपाली, भोजपुरी, मैथिली न्ह्याबलेसां झीगु। तर हिन्दी काये यः, इङ्ग्लिस काये यः, फ्रेन्च काये यः, तर थ्व ला खेँय् भाय् का धकाः हेट, उयो टोनय् हेट जुल। मतलब, पूर्वाग्रह पीडित साउन्ड पिहां वः छु। झी यक्वसिया। वय्‌कः माफ यानादिसँ, जिगु थ्व खँय् जि तसकं विरोध। नेवाः खँग्वः युज याये, व दये दु। तर मरुसा दक्वसिया नजिकया भाषा छु खः, उयो साल कायेमाः। हिन्दीसिया नजिक झीत नेपाली जुइ, अले नेपाली साल कायेमाः। उइत खेँय् तये, खस तये धकाः चाहिँ झीसं हेट ल्याङ्ग्वेज शब्द छाय् प्रयोग याः। इमिसं याःसा यात का। इमिसं यात धायेवं झीसं यायेमाः धइगु जरुरत मरु। इमिसं जुलुस पिकाः धायेवं झीसं द्यः सालेमाः धइगु जरुरत मरु। कोरोनाया सन्दर्भय् नं जिं थ्व हे धायेगु खः। इमिसं जुलुस, खेँतय्‌सं जुलुस पिकाल का। व इमिगु खुसी का। झीसं कम से कम कोरोनाया खतरा जुइक जुइक छाय् द्यः सालेगु धइगु सवाल हे। झीगु संस्कृति झीसं म्वाकाच्वन, थुसी मखुसा कन्हय् मत का। कन्हय् दये दनि नि। अगेन, लास्टय् थ्व सेन्टेन्स हे, नेपालय् च्वंपिं झी फुक्क अग्रजतय्‌त जिं बिन्ति याये, थर्ड लहर सुरु जुइ धुंकल, मनू सीगु संख्या ह्वात्त बढे जुइ धुंकल, संक्रमण ह्वात्त बढे जुइ धुंकल, सरकारं हेठी यायेमाः, तर थः बचय् जुइमाः, इमिसं यात धायेवं जिं यायेमाः धकाः याये मखु। छेँय् मनू सःतेगु, पिने मनू सःतेगु थाय् वनेगु, व बन्द यानादिसँ, मास्क तयादिसँ, सार्वजनिक यातायात गइदी मते, बचय् जुयाच्वन, थर्ड वेभ वये धुंकल। यक्वसित सुभाय्। यक्व सुभाय् सुशील जु, यक्व यक्व सुभाय् छितः। तसकं बांलाःगु चाहिँ खँ थन दकलय् लिपा छिं तयादिल। थ्व आः न्ह्यसः लिसः कायेगु चाहिँ थ्व लिपांगु चरण न्ह्याकेगु न्ह्यः, जि दकलय् लिपा, दकलय् लिपा, थ्व चाहिँ definitely this is the last one. And this is a very emotional moment for us. We don't want to leave anyone, any special person. Everyone has equal and tremendous effort and contribution in this project. दकलय् लिपा जि नरेश ताम्राकार जु क्यानाडापाखें वय्‌कःयात छकः इनाप याये, वय्‌कलं न्हिं न्हिं थ्व ज्याझ्वलय् झायादिया। जि सकल थ्व पुचःयात चाहिँ ग्वाहालि यानादीगु जु। नरेश ताम्राकार जु, छि थन दीसा थन छकः अनम्युट याना 3 मिनेट दुने थःगु खँ तयादीत इनाप यानाच्वना। नरेश ताम्राकार। ज्यू, ज्वजलपा दक्वसित। हानं समीर जु, जिं थन क्यामेरा अन मयाः धयाः तयादिल। थौं जि क्यामेरा अन यायेगु अवस्था मरु का। अय्‌जूगुलिं जि चाहिँ जिगु बिचाः जक तये। जि थौं भचा मफयाच्वन, अय्‌सा मफुसां नं थ्व कार्यक्रम पूरा मफयाच्वन, अले जि स्वयाच्वना का। यक्व यक्व सुभाय् जितः थ्व छगू शब्द तयेगु मौका बियादिल। जिं थौं यक्व भूमिका बाँये यानाच्वने मखुत। थ्व कार्यक्रम ला बांलाः हे जुल, जिं नं फुचाः यानाच्वनागु दु। उकी माथि जिं नं सय्‌का नं च्वनागु दु। थ्व चिधंगु ज्या ला खः हे मखु, जस्तै कि छगू भाय् धयागु चाहिँ मरुगु भाय् दय्‌केगु छकः बिचाः याःगु खःसा व चाहिँ सम्भव हे दुगु चिज मखु। यो सम्भव मरुगु चिजत, उकी दुगु चिज आः थ्व न्हना वनाच्वंगु, उकियात बचय् यायेगु धयागु ला तसकं तःधंगु खँ। व हिसाबं नं थ्व, व हिसाबं नं जिं चाहिँ थ्व ज्या चाहिँ एकदम तःधंगु किसिमं कयाच्वनागु दु। अथे तुं न्हाचः मेमेपिन्सं नं धयादी धुंकल, जितः नं थ्व नसा थें जुइ धुंकल। थ्व न्ह्याथे जूसां नं थ्व गुगलय् छकः यक्व दुछ्वयेमाः अथवा फुचाः यायेमाः धइथें जुइ। अय्‌जुयाः चाहिँ न्हिंन्हिसं न्हिं न्हिं जिं थःम्हस्यां नं फुचाः यानाच्वनागु दु, अले झी ग्रुपय् नं यानाच्वनागु दु। उकिया माथि झी थ्व हे कार्यक्रमया पाखें मेमेपिं दक्व सःस्यूपिं, यक्व तःधंपिं झी नेवाः जनपिन्त नं नापलायेगु अवसर नं मिले जूगु दु। अय्‌जूगुलिं जि ला यक्व हे लय्‌ताः। आः थुकी छगू थ्व बांलाक वनेगु ज्या धइगु चाहिँ झी दक्वस्यां सल्लाह यानाः चाहिँ छगू हे चाहिँ अन्डरस्ट्यान्डिङ दय्‌काः वनेमाःगु दु। छाय्‌कि ट्रान्सलेसन यायेबलय् छगू हे किसिमं यानाः वने फयेमा, अले चाहिँ भ्यालिडेट यायेबलय् नं छगू हे किसिमं भ्यालिडेट यानाः वने फइ। अले उकिं चाहिँ झीत माःगु डेटा चाहिँ याकनं झीत चाहिँ उपयोगी फइ। उकिं यानाः चाहिँ हानं मेमेगु तकनिकय् वनेत अझ अःपुइ। अय्‌जूगुलिं जिगु चाहिँ बिचाः अथे, छाय्‌कि जिं यक्व सःगु नं मखु अथवा मेपिंपाखें जिं सय्‌काच्वने माःगु दु। व हिसाबं चाहिँ झी दक्वस्यां सल्लाह यानाः छगू अन्डरस्ट्यान्डिङ चाहिँ दय्‌केमाः। जस्तै छगू खँग्वःयात चाहिँ गुगु किसिमं रिप्रेजेन्ट यायेगु अथवा गुगु किसिमं अन्त यायेगु, दक्वस्यां छगू हे अर्थं यायेगु किसिमं चाहिँ छगू ताःलाकेमाःगु चाहिँ अवस्था दु। व चाहिँ बिचय् बिचय् सल्लाह यानाः, बिचय् बिचय् मिटिङ ज्वनाः अथे यानाः दःसा झी थें च्वं। अले छगू मेगु चाहिँ थ्व खँ नं न्हाचः वयेधुंकूगु दु, झी न्हूपिं ल्याय्म्ह ल्यासेपिं थुके दुथ्याकेमाःगु व नं छगू तसकं तःधंगु जुइ, तसकं तःधंगु आवश्यकता नं खः, तर भचा थाकुगु ज्या नं खः। थन जिमि क्यानाडाय् नं जिमिसं चाहिँ फर्स्ट चाहिँ थन दुहां वयेमाः, दुहां वयेमाः, दुथ्याकेमाः धयाः स्वयेगु, तर चाहिँ दुथ्याके चाहिँ भचा थाकुयाच्वंगु दु का। अथें तुं सायद मेथाय् मेथाय् देशय् नं अथवा इभन नेपालय् नं अथे व हे समस्या दु नं दयेफु। अथे ल्याय्म्ह ल्यासेपिं चाहिँ थ्व ज्याखँय् चाहिँ दुथ्याकाः वये, इमिसं सय्‌केगु चान्स नं दइ, अले झी थ्व ज्या न्ह्याका वनेगु उके तिबः नं बी। अले थःपिन्सं सय्‌केगु चान्स नं दइ। व सय्‌केगु धइगु वय्‌कःपिन्सं सय्‌केगु जक मखु कि, वय्‌कःपिनिगु लिपा वइगु जेनेरेसनपिन्त नं सय्‌का वनेगु नं पुज्याइ का। अय्‌जूगुलिं थ्व युथपिन्त पार्टिसिपेट यायेगु यक्व तःधंगु ज्या खः। आः व चाहिँ थाकुसां नं झीसं पूरा यायेमाःगु दु। मेगु छगू, झी थ्व भाषाया विषयलय् धायेगु खःसा जिं छगू चिधंगु थन छगू जोक छगू कने का। उगु जोकं चाहिँ झीगु भाषा गुलि तक, झी नेवाः भाषा भाय् गुलि तक इम्पोर्टेन्ट जुइ धयागु चाहिँ छगू जिं चिधंगु उदाहरण बीत जक कनेत्यनागु खः। छम्ह नेवाःया चाहिँ छेँ तनेगु चाहिँ प्लान यानाच्वंगु खनी का। अले उइ थासय् चाहिँ छखा छेँ तल ला, निखा छेँ तल ला जुयाच्वं। अले ज्या बीत स्वःम्ह चाहिँ खँय् मनू जुल का। अले छखा छेँ दय्‌कल, निखा छेँ दय्‌कल, छखा छेँ चाहिँ छगू स्वान तयल, निगू स्वान तयल, छपु तयल जुयाच्वं। खँ जुजुं जुजुं, अले व ज्याइ मनू नाप खँ जुजुं जुजुं, ल, एउटा भर्याङ राख्ने, एउटा घर बनाउने धाल। अले हानं लिपा, अनि दुईटा घर बनाउने, दुईटै भर्याङ राख्ने धाल। जुजुं जुजुं चाहिँ इमि यक्व खँ जुजुं जुजुंबलय् चाहिँ झी नेवाः मनुखं चाहिँ निखा छेँ दनाः छपु स्वान तयेगु धयाः धाः। व खँय् मनुखं चाहिँ छखा छेँ दनाः निपु स्वान तयाबिल। आः थन धाये ला का, यदि व खँय् मनुखं नेवाः भाषां खँ ल्हाःगु खःसा गुलि अःपुइ। झीसं स्वानयात चाहिँ छपु स्वान धाइ। छेँ खयाः निखा छेँ धाइ। व एउटा भर्याङ राख्ने, एउटा घर धाः, एउटा एउटा जूगुलिं अथवा चाहिँ एउटा एउटा धयाः धाःगुलिं व चाहिँ उल्टा जुयाः चाहिँ निखा छेँ मनुखं चाहिँ छखा छेँ दनाः निपु स्वान तयाबिल। आः थ्व उदाहरणं छु खने धाःसा झी नेवाः भाय् यक्व स्पष्ट। झी थ्व स्वान धयागु छपु धायेगु, छेँ खा धयागु चाहिँ खा जूगुलिं। आः सिमा धायेगु खःसा छमा जूगुलिं। भचा ताःहाकःगु चिज खःसा ताःहाकः छपु निपु जूगुलिं। अथे यानाः धायेबलय् खँ झीसं दक्वं मथूसां नं व छपु धाःगु, छखा धाःगु कारणं हे खँ चाहिँ स्पष्ट जुयावनी। अय् हिसाबं झीगु मेमेगु भाषां थ्व नेवाः भाय् चाहिँ यक्व हे चाहिँ स्पष्ट, यक्व स्ट्रङ, यक्व बल्लाः, बांलाः जू। अय् भाय्‌यात चाहिँ झीसं म्वाकेमाःगु दु। व हिसाबं नं थ्व ज्या चाहिँ यक्व हे चाहिँ बांलाःगु खः, चाहिँ यक्व हे लय्‌ताः। जि थुलि धाये चाहिँ, जि हानं जिं फुगु चाःगु यानाच्वने प्रतिबद्धता क्यना। जिं थौं जिगु थौं चियागु थन हे दिके। सुभाय्, धन्यवाद। यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय् नरेश ताम्राकारजु, तसकं लय्‌ताःगु खँ। झीलिसे हानं छन्हु नं मदिक्क झीलिसे खनादित, थौं 100 डे सेलिब्रेसन खुन्हु नं। Get well soon, yourself in Canada. And as I said earlier, it's a very emotional moment for everyone as we conclude today's event, talking about our experiences from everyone involved. And I was literally shocked to see the quality of work, the quality of Nepal Bhasha that was offered to us and was an opportunity for me to learn from Mr. Prabha Saini, Mr. Udayan Nu Saini, and Mrs. Dibya Tamrakar. I was literally shocked by the quality of input, the quality of Nepal Bhasha they taught us in the 100 days, in the last 100 days gone by. So let's start the Q&A session now. दकले लिपांगु थ्व चरण न्ह्यसः लिसः कायेगु। थ्व चाहिँ थ्व लिपांगु चरणय् जि आः थुके वने। I think we can open the floor to all of you who would like to ask anything about the Google Translate project. Google Translate परियोजनाया बारे छुं नं छिकपिन्त चाहिँ न्यने मास्ति वःसा, थ्व हे खः ई छिकपिनिगु चाहिँ न्ह्यसः लिसः कायेगु। छिकपिनिगु न्ह्यसःया लिसः बीत जि लिसे थन दिपेश शाक्यजु व उज्ज्वल राजभण्डारीजु नं थन दी थें च्वं। ओके। अले झीसं गुलि फु उलि चाहिँ छिकपिन्त छिकपिनिगु न्ह्यसःया लिसः बीत कुतः याये। This is now open floor for everyone to ask questions about Google Translate. छिकपिन्त नं छुं न्ह्यसः न्यने मास्ति वःसा चाहिँ Google Translate या बारे थन तयादी फइ। थःगु न्ह्यसः, थःगु चाहिँ, any questions about Google Translate? Suresh प्रधान सुरेशजु चाहिँ ल्हानादीगु दु। Please go ahead. जिं न्हाचः धयागु छिं नोट याल मयाल धयाः रिमाइन्ड जक यायेत्यना मला। गुपति थ्व नेपाल भाषा, इङ्ग्लिस नेपाल भाषाया चाहिँ बेटा भर्सन चाहिँ सुरु जुल थुके मला। न्हाचः उज्ज्वलजुं धयादीगु खः, थौंनिसें अथवा कन्हय्‌निसें सुरु जुइ धयाः धाःगु खः। थुके चाहिँ थ्व विषयलय् भतिचा वारेन्ट यानादिसँ, क्ल्यारिफाई यानादिसँ चाहिँ ज्यू थें च्वं का जिं। व सुरेशजु, छिं ठ्याक्क, छिं नवाइबलय् चाहिँ छिं बियादीगु व दसु खँपु छकः हानं धयादिसँ। जिं छिगु नां दान छु धयादिल नि मला। छकः हानं ब्वना। जिं न्हाचः छगू चाहिँ ट्राई यानागु चाहिँ "May I know your good name" धयाः चाहिँ अंग्रेजी तया मला। अले उके अप्सनय् वःबलय् चाहिँ फर्स्ट अप्सन छं जितः छिगु नां दान बियादिसँ ला धयागु चाहिँ थ्व एकदमै अक्वर्ड जुल। मेगु थ्व प्यंगू वःगुलिं प्यंगुलिं मिले मजुल। थ्व रोबोटिक अथवा मेसिनं वःगुलिं चाहिँ अथे नं जुइ फु। सायद जितः छिगु नासि खः ला। जिं टाइप यानाः थ्व तयाबिल ला। उलि गाइ। जिं चाहिँ ठ्याक्क व लुमंकेत स्वया। छि अथवा छं जितः, anyway, that's good enough. छं जितः छिगु नां दान बियादिसँ ला। दान बियादिसँ। I think as a student of AI and as a software engineer, I'm kind of more than happy to see a result like this on the stage one. तपाईँको धाःगु खःसा चाहिँ छगू मेसिन, छगू चाहिँ मचायात झीसं चाहिँ नेपाल भाषा अथवा छुं नं न्हू भाषा भाय् चाहिँ स्यनीगु खः। अले चाहिँ 6 महिना, 7 महिना, 100 दिन लिपा चाहिँ, 7 महिना, 6 महिना लिपा चाहिँ वं चाहिँ थुलि धाये फुसा चाहिँ झीसं लापा थायेमाः मखुला, उइत चाहिँ हःपाः बीत। छगू मेसिन मखुला, छं जितः, मखुला, सब्जेक्ट कम्स, छं, the receiver comes first, अले जितः, the sender comes first, then the receiver comes, छं जितः, अले अब्जेक्ट, मखुला, नां, अले then object is followed by the verb, क्रिया चाहिँ व ल्यूने वइ, अब्जेक्ट, व वस्तुया दान, अथवा छु हे व चाहिँ छ्यलूसां नं व चाहिँ पाः मखु। आःया लागि दान धाल। तर दान धाःगु छगू कथं बीगु ज्या खः। It's an act of giving धकाः ला वं थुल नि। That is brilliant का। That is brilliant. तर दान, when you are giving, whether it is an offering to someone elder or some godly, heavenly body, or it is someone you throw on the floor, or you're giving to a friend, दोहलपा अथवा छु धाःगु खः, व चाहिँ आः बुलुं व चाहिँ सय्‌का वनी धइगु चाहिँ झीसं भलसा काये थाहां दु। थुलि चाहिँ वं चाहिँ छगू नेपाल भाषाया खँपु थुलि चाहिँ कम्पोज याये फु, संयोजन याये फु, चाहिँ झीसं चाहिँ छगू कथं चाहिँ, this is a success, I think it is a brilliant success for stage one. Stage one य् ला जिं चाहिँ छु बिचार यानागु धाःसा, "Give me your name" धकाः धायेबलय् वं छु धाइ जुइ धकाः चाहिँ झीसं छ्यं ज्वनेमाःगु अवस्था वइ जुइ धकाः चाहिँ जिं चाहिँ बिचार यानाच्वनागु। That is what I was expecting. But if it is telling you that, that is really good, really, really good. And it is a good, very good sign. And we should be very thankful to everyone who took us up to here का। मखुला, थुकी चाहिँ मेगु छगू एक्सपेक्टेसन नं छु तयार धाःसा झीसं, कि मतलब गु आउटपुट पिहां वइ नि, व आउटपुट चाहिँ एकदम ठेट वइ मखु धकाः नं छगू झीसं मतलब थुइके माःगु दु। मनूतय्‌सं जनरल स्वयेबलय् छु जुइ धाःसा थुलिमछि ज्या याये धुन, जिं याःगु इनपुट तल कि थ्याक्क जितः आउटपुट वइ धइ एक्सपेक्टेसन जुइ जनरल। अथे मखु, न्हाचः गु उज्ज्वल जुं धयादिल, it will take time, कम से कम गुलि दछि, 2 दँ, 3 दँ गुलि खः। आः झीसं छगू काठमाडौं पोस्ट छिं चाय्‌कादिसँ मला। काठमाडौं पोस्ट चाय्‌काः इङ्ग्लिस समाचार गु वइ, झीसं राइट क्लिक यानाः नेपाली ट्रान्सलेट यायेबलय् छिसं नेपाली ट्रान्सलेट यक्व स्वयादिल धाःसा it looks fine. उके चाहिँ उलि एकदमै आनकातान पाः चाहिँ खने मरु। उके चाहिँ न्ह्याःसां थुइगु कथं हे उके ट्रान्सलेट याःगु दु। आः व स्टेज तक झी गबलय् थ्यनीगु धाइ चाहिँ मस्यू, it will take some time. मेहनत यानाच्वंगु दु, थःगु आशा धाये कि मतलब झी याकनं हे अन थ्यनी जुइ। तर गु न्हाचः नकतिनि संयुक्त जुं धयादिल कि गु खँग्वः ला मिले जुल नि कम से कम। मखु ला, छिं गु धयादिउ खः, व अर्थ ला जुल नि। छगू थपाय्‌धंगु सर्कलय् झी थन च्वनाः खँ ल्हानाच्वनागु चाहिँ वया न्याक्क अन आनकातानी पाः ब्यू जूसा ला व ला झीसं तसकं हे म्हाइपु खँ वइ। तर वया भित्रय् ल्याङ्ग्वेज प्याटर्न मिले जुयावल। व चाहिँ एक्ज्याक्टली। एक्ज्याक्टली, जिं आः नकतिनि संयुक्त जुं धयादिउ हे फ्रेज चाहिँ जिं तयागु दु। गिभ मी your name धयाः थुके तया मला। व क्वाइट स्याटिस्फ्याक्टरी जुयाच्वंगु दु। जितः छिगु नां धाल मला, वन अप्सन जुल। This is nearly correct. अले मेगु चाहिँ छिगु नां, छिगु कलाः धाःगु चाहिँ थ्व नं झन्डै झन्डै ठीक खः, बट इनकरेक्ट। छिगु नां, छिगु नां दिसँ। आः थ्व नं एकदम टेन्ड टु करेक्ट। छिगु नां, छिगु नां धाल। आः थ्व झीत, जिं स्वयेबलय् first one is nearly correct to more than 80% धाये माः जिं स्वयेबलय्। That's excellent. जितः छिगु नां धाःगु पति। अथे याना वनेबलय् चाहिँ थ्व नं भ्यालिडेसन थें तुं याये अप्सन थुके दु। थ्व गु पति छिकपिन्सं ओके, आम गु छिं यानादिल नि। आम छिं राइट या इनकरेक्ट यात कि व नं छगू डाटा सेट जुया वनीगु खनी का। लिपा इमिसं मोडेलं चाहिँ व डाटा नं युज याइगु खनी का। थुके याना चाहिँ मेगु हानं एडिसनल सपोर्टिभ झीसं ज्या यानागु चाहिँ कन्सन्ट्रेट यात अथवा क्युमुलेटिभ एप्रोच बीत थुके नं ज्या वनी धइगु चाहिँ जातु। तर अय्‌सां थुके आः झीसं थ्व नकतिनि व एक्सपेक्टेसन नकतिनि दिपेशं धयादी थें तुं यक्व हाई एक्सपेक्टेसन दयाः अन स्वयेबलय् चाहिँ का वया मवः धइगु चाहिँ व बिचाः चाहिँ, मेसेज चाहिँ मवनेमा धइगु चाहिँ थुके बारे भतिचा झीसं मोटिभेट अथवा कम्युनिकेट यानाच्वने फुसा थुके मवनी, थुलि व नं बांलाः धइगु नकतिनि संयुक्त जुं दिपेशं धयादीगु पति गु पोजिटिभ भाइब्स त खः, वइत चाहिँ कन्टिन्यू बीमाः थें च्वं जक धइगु चाहिँ। उगु झीसं गु आः न्हाचः नं धया मखु, झीसं WDB धकाः, WNO daily broadcast. उके झीसं छु याये धाःसा, आः छु थ्व ट्रान्सलेसन अन्याःगु जुयां तुं च्वनी। नाप नापं झी उज्ज्वल जुइत हयां जिल, झी थःथः हे खँ ल्हाना जिल, मतलब छगू छगू छता 10-15 मिनेट झीसं खँ ल्हाना। मनूतय्‌त भतिचा एक्सपेक्टेसन मिट यायेगु हिसाबं काना थथे मखु, थथे खः धकाः झीसं व यायेगु चाहिँ कुतः यानाच्वने। फ्युचरय्। मेगु छगू चाहिँ अब जिं न्हाचः नं धयागु खः, अब रोमनाइज भर्सनया चाहिँ झीगु भाय् चाहिँ दय्‌का वनेमाःगु खः, गय् याना यायेगु खः चाहिँ मस्यू जिं। That is more essential now onward धयाः चाहिँ जितः ताइच्वंगु दु। अथवा छकलं थ्व हर्कुलसं पहाडय् ल्ह्वं थें नं फुक्कं ल्ह्वने ला फइ मखु झीसं। प्रोजेक्ट वाइज चाहिँ गय्‌के डिक्सनरी सप्लिमेन्ट नं रोमनाइज भर्सन चाहिँ ल्याङ्ग्वेज खः अथवा डिक्सनरी खः। अथवा थ्व गुगल त अथवा कन्हय् देवनागरी आखः दुबलय् च्वय् ब्वने मसयावनी चाहिँ अवस्था चाहिँ छु याये चाहिँ व नं हानं छगू चाहिँ मेगु विकराल अवस्था वइ ला धइगु चाहिँ चिन्ता का। झीसं गुलि चाहिँ बांलाःगु लिच्वः हये फत, गुलि चाहिँ झीगु अचिभमेन्ट जुइ थ्व झ्वलय्, उलि हे झीसं चाहिँ we'll be on a better position to pressurize or we'll be on a better position to propose and make it work for Google. मखु ला, गुगलयात चाहिँ झीसं का झीत चाहिँ माल व यायेमाल धकाः धायेत उलि हे झी चाहिँ बांलाःगु चाहिँ पोजिसनय् मखु ला झी दइ। छिकपिनि ग्वाहालि उलि नं माःगु खः। आः छु, हाफ, अलमोस्ट लाइक 6-7 मन्थ्स, मखु ला, 7-8 महिना दुने चाहिँ झीसं थुलि याये फु। आः छिं बिचाः यानादिसँ, 5-6 वर्ष, 7 वर्ष तक नं बंगाली छु छु मेमे भाषां चाहिँ कुतः यानाच्वंगु दु। इमि आः तक नं 0% क्वय् चाहिँ एक्युरेसी रेट दु धायेबलय् झीसं चाहिँ 1 वर्ष मरुबलय् चाहिँ थुलि चाहिँ वं चाहिँ भाय् हिलाः चाहिँ झीत बी फु। 5 वर्ष दुने ला झीसं we should really aim at lot of much higher accuracy का। स्योर। मेगु छुं नं न्ह्यसः दुसा व नं धयादिसँ अथवा मेपिन्त नं जिं थन, छगू खँ जिं छकूचा जक धाये का नि, ज्यू ला? संयुक्त? प्लिज, धयादिसँ नि। सुरेशजी न्हाचः धयादिल मखु ला, व ग्रुप, एज वाइज यो। छगू चाहिँ जिगु इनाप धायेगु ला, I don't know, it's just a request. झी नेपालय्, I keep on saying that I target the Nepal. नेपालय् चाहिँ झी रिटायर्डपिं, like me, like retired people त उलिमछि दु। Maybe we can bring them along to the Google Translate and get their, you know, let's get their brain चाहिँ ड्रेन याके माल का Google Translate हे। उलिमछि रिटायर्ड मनूतय् छु यानाच्वन, गय् यानाच्वन, I mean, I am quite privileged in a sense that retired जूगुलिं I have plenty of time, you know, अय्जूगुलिं यानाः नेपालय् नं झीसं छु धायेवा, इन्करेज यायेमाल ला। अन च्वंपिं वय्कःपिं उलिमछि साहित्यकारत दु, उलिमछि अथिंपिं दु। झीसं चाहिँ नि एडभर्टाइज यायेमाल ला, गथे यायेमाल ला? छगू चाहिँ नि रिटायर मनूत, छगू चाहिँ नि यङ्स्टरत, इमित चाहिँ नि यायेगु नं झीगु WNO नं चाहिँ नि, I mean, WNO is worldwide नि। आः झीसं चाहिँ नि खनाच्वना, जापानीपिं उस्त मवः, अस्ट्रेलियापिं उस्त मवः, maybe they have their own group. उकी नं झीसं चाहिँ नि वर्ल्डवाइड हे छुं यायेत गथे यायेमाली धइगु बिचाः यायेगु ला। मेनली चाहिँ नि रिटायर्ड पिपल इन नेपाल, नेपाल भाषा सःपिं उलिमछि दु होला। I mean, they should really contribute. I mean, I'm not saying should. I think it will be better if they do it. I think we will, झीसं चाहिँ नि वय्कःपिन्त न्याग यायेमाल ला धइगु का। That's all. सुरेशजीं न्हाचः धयादिल नि, ग्रुप वाइज हे, हजुर, एज हजुर। वाइज। अथे थें याःसा बेस जुइ ला धइगु का। I don't know. लोचन दिदी भनाइप्रति जिगु एकदम 100% सपोर्ट का। Oh, thank you, Sushil. संयुक्त जु, हजुर, धयादिसँ, हिजला दा। हजुर, झीसं थ्व नेपाल भाषा ट्रान्सलेसन यायेबलय् तिनि नेपाल भाषा जक सःपिं दयां नं मजू थें च्वं हला। थुके चाहिँ आः विभिन्न टर्मिनोलोजी खँग्वःत दइ नि ला, दक्व थाय्‌या पति, मखु ला, अले थीथी खँग्वःत स्यूपिं विज्ञत नं छगू ग्रुप दय्‌केबलय् थीथी झीसं क्वथा खुइबलय् वा मेपिं सुनानं थःथःपिसं हे नं छगू नरेश जु धयादीगु थें मखु ला, यानाच्वनादीगु दु नि ला। उकेले नं छगू झीसं छगू आह्वान यायेमाल ला। थथे ग्रुप मिले यायेबलय् चाहिँ क्वथा अलग अलग च्वना यायेबलय् थथे थथेपिं मनूत नं झीसं चाहिँ मखु साला हया, उकेत डिभाइड यायेगु दु नि, दक्वसित इक्वल डिभाइड याना, व हिसाबं वंसा चाहिँ अले भतिचा क्वालिटी पति चाहिँ मखु ट्रान्सलेसन पिहां वइ ला धइथें च्वं हला। मखुसा चाहिँ एकदमै भचा फन्नी फन्नी टाइपो पति नं दु नि, एकदमै मिले मजू, अय् नं यक्व वइच्वन। स्वयेबलय् नं झीत भचा म्हाइपुइ च्वं। जिमिसं स्वयेबलय् चाहिँ गय् धाःसा, जस्तै न्हाचः थ्व झी आशुतोष भाइनं चाहिँ एकदमै बांलाः, जिं नं वय्कः यक्व स्वया युट्युबय् ला। सिक्क बांलाः, मस्त मस्तय् थ्व यङ्स्टरतय् दक्वस्यां यः का वय्कःया पति। अले जिं नं न्हापा म्हं नं म्हमस्यू वय्कःयात, अले जिमि म्ह्याय् नं हे, मामा थ्व छकः स्व ले, थ्व आशुतोष बाराही छकः स्व ले धकाः दु नि, एकदमै दु नि यः का दु नि। अले झीगु थ्व गुगल ट्रान्सलेसनय् छकः थ्व हे छिगु थ्व प्रोग्राम यानादीबलय् जिं चाहिँ, जि भतिचा उखे पति छु के जुया जि मिस जुल। व छु, छिगु थ्व प्रोग्राम न्ह्याकादीगु दु नि छकः बिचय्, दक्वं चाहिँ झी यङ्स्टरत सेलिब्रिटीत हयाः छकः यानादीगु दु नि। अबलय् नं जिं मस्यू, जिगु म्ह्याय् नं हे धाल दु नि त। मामा का गुगल ट्रान्सलेसनय् थौं आशुतोष वइ द नं सःति नि धयादु नि। एकदमै चाहिँ दु नि थ्व वय्कःया पति चाहिँ मखु ला, अय्‌यापिं मस्तय्‌या पति झीसं न्ह्यःने हयेबलय् सिक्क चाहिँ व मेमे थ्व ल्यासे ल्याय्म्हत यक्व चाहिँ एट्र्याक्सन चाहिँ जू खने दु का दु यक्व हे ला। अकिं वय्कःपिं चाहिँ अय्‌यापिं चाहिँ झीसं चाहिँ यङ्स्टरतय्‌त चाहिँ नं न्ह्यःने गबलें गबलें छुं छुं इभेन्ट याना अथना छिं गु पलाः ल्ह्वनादिल व तसकं हे च्वछाये बहःजू। अले दबुया छगू छु धाये मास्ति वल धाःसा, अले वय्कलं चाहिँ एकदम बांलाः, तर वय्कःया पति मखु युट्युबय् गु, वय्कःया पति व ख्यालि पः व पति व गु पिकाइन्दी। तर छगू द छु छगू सजेस्ट याये मास्ति वल धाःसा वय्कःयात, झीसं हे याये माली मला, वय्कलं ला आः व सीकं चाय्कं यानादीगु ला खइ मखु। गु वय्कलं व न्हाचः न्ह्यसः लिसः कासाया पति व गु बोर्डय् च्वइदिल नि, आयु खः, थःथियु खः, अट्टै जिल नि। व चाहिँ झीत चाहिँ, जिमित चाहिँ हानं झ्वातय् नि व मिखाय् नि स्वये साथ व खँय् खँय् खँ का छु एकदमै मिले मजू हे चिज नि। जुइबलय् अब ला दक्वस्यां स्वइ, भ्युअर्स त सिक्क यक्वस्यां स्वइ। व स्वइबलय् चाहिँ गुलिस्यां चाहिँ उकित कम से कम उकितसां करेक्ट यायेत। अब वय्कलं ला मसिल जुइ मला। तर झीसं चाहिँ स्वयाः वय्कःयात चाहिँ करेक्सन, झीसं पिडगोजी याये न्ह्यः हे छकः व छकः करेक्सन यायेत झीसं छकः चाहिँ व सल्लाह ब्यूसा अझ बांलाइ थें ताः। खः, तसकं पाय्छि चाहिँ छिगु सुझाव खः, हसिला शाक्यजु। झीसं चाहिँ बांलाक व चाहिँ न्हापाय् स्वयेमाःगु खः, तर स्वये न्ह्यः हे थ्व चाहिँ न्ह्यसः लिसः कासा याकनं, गुलि याकनं फु उलि चाहिँ पिने थ्व पिकायेमाल धइगु चाहिँ उबलय् जुयाच्वंगुलिं वया झ्वलय् भतिचा झीसं बांलाक स्वये मफु, उकिया लागि चाहिँ जि चाहिँ ग्वसाः खलःपाखें, न्ह्यसः लिसः कासा ग्वसाः खलःपाखें नं जि क्षमा फ्वनाच्वना। आशुतोष थःम्हं जक चाहिँ व जक, डेफिनेटली उकिया नं गल्ती ला मखु। झी दक्व जुयाः चाहिँ व स्वयेमाःगु खः। व हे खः। झीसं पहिला वाः चाय्केमाःगु मला। वय्कःया गल्ती ला पक्का हे मखु का थ्व। तर वय्कलं सीकं चाय्कं यानादीगु ला खः हे मखु। वय्कलं ला गुलि नं फु उलि थःम्हं फु चिज, बांलाःगु चिज प्रमोट यायेत स्वयादीगु खः। हजुर। साउन्ड ताये माल नि। गबलें गबलें छु जुइ धाःसा हानं थ्व, I have to admit, like, when you're working with youngsters, मखु ला, we also need to give them a kind of freedom. इमित चाहिँ भचा स्वतन्त्रता नं बीमाः। अले गय् यानाः चाहिँ झी चाहिँ, झीगु दकलय् तःधं चाहिँ दकलय् थाकु हातियार धइगु गय् यानाः इमित चाहिँ झीलिसे ज्या यायेत चाहिँ मन दय्केगु, मखु ला, इमि चाहिँ गय् यानाः चाहिँ इमित चाहिँ सालेगु धइगु चाहिँ जुयाच्वंगु इलय्, मखु ला, व झ्वलय् चाहिँ छु जुइ धाःसा भचा इमित भति भति स्वतन्त्रता नं बीमाल, अले भचा चाहिँ थ्व मिले मजू, थ्व व मिले मजू धकाः धयाच्वने नं माःगु दु। तर गय् यानाः चाहिँ व दक्व ह्यान्डल याये, मखु ला, निखें धइगु चाहिँ व चाहिँ थाकु चिज नं खः छकः। We need to work together and we also need to correct you and we also want your support and you are also one of the best ways to take the whole Newah culture forward. मखु ला, it is so complicated का, मखु ला। तर झीसं कुतः याये, छिगु सुझाव ला तसकं च्वछाये बहःगु खः। झीसं कुतः याये न्ह्याबलें। इसलिए नं जिगु पति खँ चाहिँ छता जोडे याये नि, एक दुई सेन्टेन्स जोडे याये का। वय्कलं धयाथें ग्रुप गुपति झीसं आः यक्व मेम्बर अथे नं युजर्स नं यक्व माःगु जुल नि, अथवा यक्व झीसं ज्या याःबलय् ग्रुप दय्केबलय् वय्कलं धयाथें भाषा शुद्ध भाषाया विज्ञत छम्ह ला मदय्कं हे मगाः, भाषाया व्याकरण व भाषाया मतलब भचा साहित्य, व्याकरण व शब्द भण्डार दुपिं, हिस्लेनाजी थेंज्याःपिं, दिव्याजी थेंज्याःपिं, वय्कःपिं नं मदय्कं मगाः। उके वय्कःपिं छथाय् मच्वंसे वय्कःपिं ग्रुप ग्रुप अलग अलग छम्ह छम्ह विशेषज्ञ भाषाविज्ञ छम्ह, अथवा मेगुपति भाषा सःम्ह छम्ह, इङ्ग्लिशय् विज्ञ छम्ह, अथवा टेक्निकल भाषा सःम्ह छम्ह, अथे अथे यानाः ग्रुप यात धाःसा थ्व हिसिमदय्क हिसिमदय्क वःपति भाषायात अथवा भ्यालिडेसनयात उइत नं झीसं करेक्ट बांलाःपति याये फइ। अले झीसं सेन्सेबल ट्रान्सलेसन नं याये फइ। कम से कम अर्थ ला वये माल। अर्थयात बेअर्थ जुइक नं जुयाच्वंगु दु गुलि ट्रान्सलेसन। अगेन भाषाविज्ञत वय्कः थेंज्याःपिं छम्ह ला अनिवार्य। उके अलावा झीसं उके मेपिं ग्वाहालि याइपिं ग्वाहालिमित चाहिँ विभिन्न, गुम्हस्यां इङ्ग्लिशया पकड दुम्ह जुइ फु, गुम्हस्यां नेपाली पकड दुम्ह जुइ फु, अथवा लोचना दिदी थेंज्याःम्ह मेडिकल फिल्डम्ह जुइ फु, जिपिं थें इन्जिनियरिङ प्लस बायोलोजी न्यूली लाःपिं जुल। अय्‌पिं छम्ह सुक बराबर, ए, थ्व ला इन्जिनियरिङ फिल्ड खः है, थ्व ला मेडिकल फिल्ड खः धकाः, ए, थुके ला संके मज्यू झीसं। जबरजस्ती संके मज्यू धयो। अय् फिल्ड धाःसा झीसं झीगु अर्थपूर्ण, जिगु भनाइ न्ह्याबलें छु जुइ धाःसा ट्रान्सलेसन न्ह्याबलें अर्थपूर्ण जुइमाः। उकिं धायेत्यंगु खँ थुइकेमाः, उल्टा उल्टा जक, उल्टा जुइ किसिम, जस्तै न्हाचः व थें चार्जिङ धाःगुपति ध्यौपिक्यु धाःगु ला मखु नि, चार्जिङ धाःगुपति ला ब्याट्री चार्ज यायेगु धाःगु। अय् किसिमपति चाहिँ काचाक्क ज्वने फल धाःसा झीसं झीगुपति गुपति थ्व उमिसि कुतः यानाच्वंगु दु, आः तक नं सिधय् बांलाःगु खः, उइत धनाः। अझ झीसं यक्व ग्रुप डिभिजन यायेबलय् चाहिँ अथे हे मनू चाहिँ डिभिजन, व डिभिजनय् नं अथे अथे हे मनूतय् मुंके फत धाःसा एकदमै क्वालिटीपति ट्रान्सलेसन जुइ। थ्व झीगु गुलि झीसं छु सपना खनागु खः, छु हवस खनागु खः, व चाहिँ एकदमै बांलाःपति रिजल्ट चाहिँ लिच्वः चाहिँ वइ थें च्वं। धन्यवाद। ज्यू। उकथं चाहिँ झीसं थुइके माःगु भचा झीसं थुके व्यवस्थापनय् भचा झीसं ज्या यायेमाःगु। ग्वसाः खलःपाखें थुकी चाहिँ अझ भिंकाः बांलाक ज्या यायेगु चाहिँ झीसं छिकपिन्त उकिया लागि छगू छिसां झी गुलि नं युजरत दु थ्व मखु ला, आः थुकिया झीगु सिने दु। वय्कःपिनिगु कम से कम ब्याकग्राउन्ड छु धइगु व छगू चाहिँ एज अ अर्गनाइजर हिसाबं छिकपिन्सं चाहिँ वय्कःपिनिगु ब्याकग्राउन्ड छु, अले धाःसा, अले व अनुसार झीसं डिभिजन याये, वर्क डिभिजन याये, लेबर डिभिजन याये दिल नि। वय्कःपिनिगु ब्याकग्राउन्ड नं भचा म्हसीका झीके नं छगू इन्भेन्टरी दयेमाल। वय्कः हिखिलिना धाःम्ह सु, लोचना मानन्धर धाःम्ह सु, वीरेन्द्र धाःम्ह सु, सुशील ताम्राकार धाःम्ह सु, दामोदर धाःम्ह सु धइगु छगू इन्भेन्टरी चाहिँ झीके नं धलः दयेमाल। व अनुसार का झीसं डिभिजन याये फइ नि अले। संयुक्त जु, दकलय् बढे छगू इम्पोर्टेन्ट चाहिँ खँ चाहिँ आः चाहिँ झीसं छगू गाइडलाइन छगू तयार यायेमाः, छगू पेज गय् वला भ्यालिड याये, गय् वला करेक्ट याये, गय् वला इनकरेक्ट याये। आः गुम्हेस्यां धाइ कि थ्व इंग्लिश छ्यला धाःसां ज्यू, छाय्‌धाःसा टेक्निकल वर्ड खः धाःसा गुम्हेस्यां धाइ कि थ्व मखु, थ्व चाहिँ झीसं चाहिँ देवनागरीं तयेमाः थ्व इंग्लिश वर्डयात धाइ मखु ला। अन थाय् अलमल जुइ छु, छगू एकरूपता चाहिँ वय्केत झीसं चाहिँ बडा व अपडेट जुइ नि। थ्व हरेक चाहिँ हप्ता हप्ता चाहिँ व चाहिँ एडिसन, एडिट यायां वनी मखु ला। व गाइडलाइन छगू चाहिँ दक्वसित बियाबिल धाःसा पुचः पुचः च्वना यानाच्वंपिं, याकः याकः च्वना यानाच्वंपिन्त चाहिँ तसकं हे अःपुइ। थ्व इंग्लिश का ज्याला मखु, इनकरेक्ट मखु ला। का थ्व ला थ्व चाहिँ थ्व छ्यलेमाः इनकरेक्ट, करेक्ट। छगू गाइडलाइन दय्केगु छगू अःपुइ थें। जिगु सजेसन दु। डेफिनेटली, व चाहिँ न्हापा पौभाजुं नं छकः धयादीगु खः, झीसं चाहिँ बांलाक व ज्या याये मखन उके। थ्व चाहिँ गन चाहिँ इंग्लिश, अंग्रेजी भाषां वल धाःसा छु यायेगु, मखु ला, अले चाहिँ ल्याः अन छुं नं अंक वल धाःसा झीसं छु यायेगु, अले चाहिँ व सिम्बल्सत वल धाःसा नं छु यायेगु, अय् भचा गाइडलाइन सिधाइदीगु थें, व चाहिँ अखुन छकः छु धाःसा, अखुन छकः सुरु सुरु झीसं चाहिँ 80% तक करेक्ट जुल धाःसा झीत करेक्ट यायेमाः धकाः धयागु दु मखु ला। अले लिपा जिमिसं व हे फलो याना बहनी नं अथे याना। अले लिपा हानं छु जुल, मखु आः चाहिँ छगू लेभल तिनि हुल आः गात मखु ला, चाहिँ छगू लेभल तिनि हुल गात, आः चाहिँ भचा शुद्ध यायेमाल धकाः, आः भचा चाहिँ फाइन यायेमाल धकाः चाहिँ 80% चाहिँ हाचां गाइ, व 80% मखु, 90% अथवा चाहिँ थ्वयां फुल्ल शुद्ध जुइमाः धकाः धयागु नं खँ वल का बहनी। सुथय् चाहिँ थथे धाउ धाल का मखु ला। सुथय् थथे जु, अय्‌सा बहनी चाहिँ थथे यायेमाल जुल। अले लिपा चाहिँ खः का धकाः चाहिँ अले जिमिसं नं भतिचा छगू निगू वर्ड जक चाहिँ मिले मजूसां चाहिँ इनकरेक्ट यानाबिया। आः हानं थौं सुथय् चाहिँ छिं हे धयादिल कि 80% करेक्ट जु, थुत करेक्ट यायेमाः धयादिल मखु ला। अब अलमल जुल नि मखु ला। अखुन तक 80% करेक्ट जु धाल ठीक जु, स्यल। आः झीसं हानं चाहिँ व गाइडलाइनत मोडिफाई याना फुक्कसित जानकारी बिया का झीसं चाहिँ आः चाहिँ 90% तक नं शुद्ध जुल धाःसा करेक्ट याये अथवा अझ थुलिं मगात झीसं 70% तक झरे जुइ नं धया चाहिँ छगू एकरूपता यायेत सभां। डेफिनेटली, व चाहिँ आः झीसं गाइडलाइन दय्के, छिं धयादी थें। अले चाहिँ छु पर्सेन्टेज कथं चाहिँ गय् याना ज्या यायेगु धइ। आः जिं नं तपाईँक धाये नं मछि थन मखु ला। तर डेफिनेटली बरु दकलय् न्हापा चाहिँ थ्व ग्वसाः खलः दुने पुचलय् झीसं चाहिँ भचा थुकी बारे सल्लाह याये। अले चाहिँ गुकथं चाहिँ याने वन्यु थ्व गाइडलाइन कथं झी चाहिँ छकः पिकाये थुकी, डेफिनेटली थुकी चाहिँ झीसं ज्या याये। तर न्हाचः जिं छगू खँ नं, न्हाचः चाहिँ अतक खँ मथूगु नं। न्हाचः चाहिँ व उज्ज्वल जुं चाहिँ धयादिल कि थुत इनकरेक्ट अथवा करेक्ट धकाः झीसं छिपिं अलमल जूसा चाहिँ, मखु ला, झी चाहिँ अलमल जूसा स्किप यानाब्यु, स्किप धकाः धयादिल मखु ला। वय्कलं मतलब आः बांलाक जिं भचा वाःचाल का छु। भतिचा खः मखु जुल धाःसा चाहिँ स्किप यायेमाः धयादिल, झीसं स्किप धयागु चाहिँ म्हो जक छ्यः का जिं गथे खँ। मखु ला। व चाहिँ एकदमै खः का। स्किप चाहिँ झीसं मयाना वइच्वनागु दु होला। डेफिनेटली व झीसं थौं चाहिँ ठ्याक्क स्वया नि मखु ला, उज्ज्वल जु चाहिँ झीसं ठ्याक्क व इनकरेक्ट धकाः व क्लिक याये न्ह्यः चाहिँ उज्ज्वल जु गय् चाहिँ तसकं जुइ नि, he really wanted to intervene मखु ला, he felt like he had to come there and interrupt. Facial expression is not ठीक है, न्हाचः। वय्कः चाहिँ छगू सेन्टेन्स गुलि भ्यालुएबल धकाः चाहिँ, गुलि उकी मू धकाः चाहिँ, छगू डेटा सेट मखु ला, उकी चाहिँ ठ्याक्क व खनेदत नि, उकी झीसं चाहिँ इनकरेक्ट यायेबलय् गाइडलाइन दय्केत चाहिँ 50% इनपुट छु, मोर देन 50% इनपुट वय्कःया माः, वय्कःयात न्ह्यःने तयाः चाहिँ गाइडलाइन। वय्कः न्ह्याबलें धयादी कि इनकरेक्ट यायेगु चाहिँ तसकं व चाहिँ बिचार, तसकं बिचार याना जक यायेमाः व चाहिँ मखु ला, उकिं इनकरेक्ट याये साथ कि चाहिँ हानं झी चाहिँ ल्यूने वनी छु। ठ्याक्कै अन वल नि, गुलि नं चाहिँ व दक्व 100% दुने चाहिँ 80% चाहिँ पास जूसा चाहिँ व 80% खँग्वः दक्व चाहिँ मजिल नि धकाः धाये धुंकाः हानं झी चाहिँ गुलि चाहिँ ल्यूने वनी व दक्व मोडल धइगु चाहिँ व चाहिँ that is ब्याकफायरिङ का मखु ला। मखु नि। म्हिगः छु त, म्हिगः जिं छगू घटना कने का, म्हिगः जिपिं यानाच्वनाबलय् छम्हेसिया एकाउन्ट वने, जिं एकाउन्ट यानाच्वनाबलय् छगू एकाउन्ट छु धाःसा व हे सेन्टेन्स 10 खः वल। 10 खः वल, 10 खः इनकरेक्ट याना। वइच्वंगु दु, वइच्वंगु दु। छकः जक मखु, निकः जक मखु, लगातार वइच्वंगु दु। छगू सेन्टेन्स मखु हानं। लगभग लगभग चाहिँ 10-12 वटा सेन्टेन्स लगातार वल। अले जिमिसं छु धाःसा सायद जिं छम्हेसिया एकाउन्ट याःगुलिं चाहिँ वये वः जुइ धकाः मेम्ह पासा एकाउन्टय् वना का। मेम्ह पासा एकाउन्ट यानाबलय् उइ नं अथे जुल का। स्वम्हेसिया तक एकाउन्ट नबलय् वये वःबलय् जिमिसं छु बिचाः याना धाःसा, आः झीके थुके चाहिँ स्टोरय् फुत, थुके चाहिँ मतलब, अब लिपा लिपा यानाः ट्रान्सलेट जक वःगु जुइ, पहिले पहिले दक्व सिधये धुंकल। मला, ब्याकअप हे मदये धुंकल जुइ, लिपा लिपा याःगु जक वःगु जुइ धकाः जिमिसं बिचाः याना। लिपा न्ह्यः छगू 1000 वटा भ्यालिडेट यायेत कम से कम 1 घण्टा लगे जुल। मला, बांलाक डिस्कसन। न्ह्यः छु जुल, 10 मिनेटं सिधल का। लास्ट राउन्डय् 10 मिनेटं चाहिँ भ्यालिडेसन सिधल, 600 वटा। जिमिसं चाहिँ चानचुन गुलि यक्व याना का न्ह्यः चाहिँ। छाय् धाःबलय् व हे रिपिट वल। व निन्हय् सल्लाह याये मवल, करेक्ट, इनकरेक्ट, करेक्ट, इनकरेक्ट। आः व चाहिँ व ला मिलियन मिलियन गुलि दु, मखु ला, अल ओभर the internet, दकले इन्टरनेट गुलि दु, गुलि दु, अय् ला मसिनं चाहिँ अटोमेटिकली कयाः खः, व दक्व, मखु ला, व ला गबलें सिधइ मखु, झीसं चाहिँ व चिन्ता यायेमाः। मखु, जिं धयागु भ्यालिडेसन ला छगू लिमिट दइ नि, याना धुंकूगु व खः नि। ट्रान्सलेट जक अनलिमिटेड का। भ्यालिडेसन ला भ्यालिडेसन ला लिमिटेसन खः दु नि। भ्यालिडेसन चाहिँ 10 वर्ड वल कि व चाहिँ भ्यालिडेट जुल, अथवा करेक्ट अथवा इनकरेक्ट धकाः चाहिँ डिसिजन जुइ कि धकाः चाहिँ। जक न्हापा छगू क्वेसन, व भ्यालिडेसन धयागु चिज चाहिँ कर्पसं यानातये धुंकूगु ट्रान्सलेसन करेक्ट वा इनकरेक्ट याः खः कि मखु? व ला खः नि, मखु ला, यस। व भ्यालिडेसन धाःगु या न्हापा याये धुंकूगु ट्रान्सलेसनयात ज्यू मज्यू धाःगु जुइ, मखु ला। पासापिसं यानातये धुंकूगु पति चिज त व। छगू टाइमय् ला झीसं यदि भ्यालिडेसन याना धाःसा छगू टाइमय् ला यो स्टोर ला फुइ नि, मखु ला। थन ला फुइ नि। भ्यालिडेसन जक या, दक्व भ्यालिडेसन याये धुंकाः चाहिँ व ट्रान्सलेसन अप्वः मदुसा ला फुइ व चाहिँ डेफिनेटली। यस, व हे धयागु खः। जुयाच्वंगु दु नि। ट्रान्सलेसन ला झीसं न्हिं न्हिं ट्रान्सलेट। आः जिं छगू न्यने चाहे नि। थौंनिसें चाहिँ थ्व गुगल ट्रान्सलेटय् बेटा ट्रान्सलेट धकाः वइच्वंगु दु। आः उकी इङ्ग्लिस नेपाल भाषा बेटा धकाः चुज यायेगु दु। आः उकी इङ्ग्लिसय् चाहिँ, इङ्ग्लिसं सेन्टेन्स चाहिँ तयेमाः खनी का व। उकी तल कि अले व नेवाः भाषां ट्रान्सलेट यानाः क्यनेगु, आः गु प्यंगू चाहिँ व बीगु जुयाच्वन। आः झी थ्व छु पर्पसया लागि थ्व बेटा याःगु जुल? थ्व बेटा भर्सन धाःगु हे, बेटा, इन सफ्टवेयर इन्जिनियरिङय् चाहिँ बेटा धाःगु चाहिँ व तयार मजू, तयार जू न्ह्यःयागु भर्सनयात बेटा भर्सन धाइ, मखु ला, अले चाहिँ अल्फा भर्सन जुइ। व थ्व बेटा भर्सन चाहिँ झीगु फर्स्ट मोडल खः। झीसं न्ह्याबलें धयाच्वना नि, गुलि 10,000, 12,000 थ्यने धुंकाः चाहिँ झीसं फर्स्ट मोडल दय्केगु, दकलय् न्हापांगु मोडल दय्केगु चाहिँ ज्या जुइ धकाः धयाच्वना, मखु ला। तर व ज्या यायेत चाहिँ आः तक चाहिँ 7-8 हप्ता नं लगे जुइ धकाः चाहिँ बुखँ वःगु खः न्हापा ला। तर चाहिँ झीसं, जिगु बिचारय् चाहिँ थुलि बांलाक चाहिँ ज्या जुयाच्वंगु दु नेपाल भाषा हिलेगु ख्यलय्, थन चाहिँ थ्व गुगल ट्रान्सलेटय् कि आः न्हिं न्हिं यानाः चाहिँ 100 डेज तक नेवाःतय्सं चाहिँ यात थन, मखु ला, हलिंन्यंक दक्व चाहिँ मुना। उलिमछि ज्या चाहिँ मेपिं सुनानं मयाःनि छु, गुगल ट्रान्सलेट। अले व दक्व स्वये धुंकाः चाहिँ I think it was a great factor to accelerate का, मखु ला। थ्व ज्या चाहिँ तसकं आः 7-8 हप्ता लिपा वइ जुइ धकाः झीसं चाहिँ बिचाः यानाच्वनागु। आः थौं सुथय् चाहिँ अल अफ अ सडन व चाहिँ सरप्राइज धकाः चाहिँ उजं चाहिँ धयादिल, मखु ला। थ्व धाःगु, थ्व चाहिँ the first model का। झीसं आः तक दक्व गुलि नं त व चाहिँ 10,000 डेटा, 12,000 डेटा सेट दु नि न्हापाया। व दक्व चाहिँ दय्कूगु, गुगलं दय्कूगु दकलय् न्हापांगु मोडल हे थ्व हे खः, थ्व बेटा भर्सन। मखु ला? मोडल त आः झीसं चाहिँ छु यायेमाल धाःसा प्यंगू अप्सन छाय् बियादिल? एक्ज्याक्टली। थ्व बेटा भर्सन चाहिँ छु जुइ धाःसा, आः थ्व चाहिँ मोडल ला दय्कल, थ्व मोडल चाहिँ जिल कि मजिल धकाः चाहिँ झीसं हानं उइत नं भिंके माः, मखु ला, सेकेन्ड मोडल वने न्ह्यः। आः थ्व फर्स्ट मोडल भिंकेगु ज्या चाहिँ याये चाहिँ अन फ्यासिलिटी दु। आः व छिं झीसं चाहिँ छगू इङ्ग्लिस, अंग्रेजी भाषां चाहिँ अन चाहिँ खँपु झीसं टाइप यानाः चाहिँ एन्टर याये। अले उकी चाहिँ ठ्याक्क चाहिँ वं चाहिँ नेपाल भाषां क्यनी। नेपाल भाषां क्यने धुंकाः चाहिँ छगू जक मखु कि छगू, स्वंगू, प्यंगू गुलि चाहिँ वं चाहिँ अप्सन्स त बी। छाय् धाःसा छगू इङ्ग्लिस ला थीथी कथं चाहिँ याये ज्यू, भाय् हिलेगु ज्यू, नेपाल भाषा। व दक्व बी। अले आःया लागि चाहिँ जिं स्वयेबलय् दक्व चाहिँ पाय्छि मजुइ नं फु। मखु ला, तर व चाहिँ फर्स्ट मोडल नं ज्या याना क्यं ज्या जुल व चाहिँ लिच्वः। मखु ला, this is what the first model can do धकाः चाहिँ झीसं स्वये दत का। आः गन गन पाय्छि मजू, व चाहिँ झीसं पाय्छि मजू, मजू, मजू धकाः टिक याना सबमिट यात धाःसा, we are correcting the first model का। मखु ला? मखु ला, फाइन ट्युन धाइ नि, व याये चाहिँ आः सुरु जुल, झीसं व याये व सेन्टेन्स चाहिँ थःम्हस्यां दय्काः तयेमाःगु जुयाच्वन। एक्ज्याक्टली। आः व चाहिँ छाय् धाःसा, आः झीसं न्हापा चाहिँ ट्रान्सलेसन चेक यानागु जुल, आः चाहिँ इन्जिन चेक यायेगु छु। आः चाहिँ व मेसिनयात चेक यायेमाल छु। वं चाहिँ ज्या याये फु कि मफु धकाः, मखु ला। आः उइत चाहिँ झीसं चाहिँ ठ्याक्क भिंका वन धाःसा चाहिँ, गथे कि न्हापा चाहिँ झीसं लेसन बियागु जुल विद्यार्थीत। आः चाहिँ इक्जाम कायेगु थें ज्यू नि। आः चाहिँ झीसं खँपु बी, अले वं चाहिँ ट्रान्सलेसन याइ, व याये मिले जुल कि मजुल धकाः चाहिँ झीसं न्हापा चाहिँ भ्यालिडेसन यायेबलय् चाहिँ झीसं यानागु ट्रान्सलेसनत झीसं इक्जामिन यानागु जुल। आः चाहिँ मेसिनं याःगु ज्यायात झीसं इक्जामिन याये माल। व बिटा भर्जनय् चाहिँ। मेसिनं गय् यानाः थुइका काल धकाः झीसं थुइ जुल। आः व भर्जनं ब्यूगु दक्व ट्रान्सलेसन मेसिनं याःगु ट्रान्सलेसन, झीसं मखु, व चाहिँ। मखु ला? मेसिनं ज्या चाहिँ बांलात कि मलात धकाः चाहिँ झीसं पाय्छि जुल, मजुल, अन चाहिँ करेक्ट इनकरेक्ट यानादिसँ, मखु ला? गु करेक्ट, करेक्ट यानादिसँ, अले करेक्ट वल कि वं चाहिँ, ए, my job is correct धकाः चाहिँ वं नं ठ्याक्क व थःम्हेसित भिंकी वं, मखु ला? This is the for us to correct the first model. थौं चाहिँ, थौंयागु झीगु थ्व मोडेल वल, व चाहिँ तःधंगु हे माइलस्टोन खः। झी चाहिँ छगू स्टेप न्ह्यःने वन छु। झी चाहिँ झीगु ला मेन गोल धयागु ला गुगल ट्रान्सलेटय् नेवाः, नेपाल भाषा धकाः स्वयेमाःगु खः। झी अन छगू पला न्ह्यःने वन का। आः झीसं गु I am going धकाः चाहिँ झीसं ट्रान्सलेट याये कोसिस याःगु खःसा, व चिज आः झीसं याये जिल का। तर ठ्याक्क थेट चाहिँ वइ मखु, वं स्यंका स्यंका बी फु, तर चाहिँ व यायेगु चाहिँ छगू सुविधा चाहिँ दत का, in the form of beta model। उखुन्हु थुया न्ह्यः चाहिँ झीत अय् सुविधा मरु। थुया न्ह्यः छु जुल धाःसा, वं छु छु धाल, व जक झीसं ट्रान्सलेट यानाच्वनागु। झीगु ट्रान्सलेट चाहिँ व याना मच्वंगु अवस्था जुल। आः चाहिँ छु जुल धाःसा, झीगु त ट्रान्सलेट यानाबिल का, झी धाःगु कथं ट्रान्सलेट यानाबिल। तर व ट्रान्सलेट चाहिँ मिले जू मजू, आः गुलि मिले जू धयागु ला व मेगु हे खँ जुल। तर वं चाहिँ कुतः चाहिँ याइगु जुल का व मेसिनं। आः झीगु जिम्मा छु जुल धाःसा उइत चाहिँ उइत ट्रेन यानाः उइत चाहिँ बल्लाकेगु ज्ञान, व दक्वं झीगु पति, झीगु जिम्मा जुल का, झीगु कम्युनिटी कन्ट्रिब्युसन। ज्वजलपा नि, ज्वजलपा सकसितं। जिके छगू निगू वर्ड दु ला, जि छगू निगू, जिके थन, जि फुक्कं खँ न्यनाः न्हाचः चाहिँ जि च्वनाच्वनागु दु। थ्व गुगल ट्रान्सलेट दु, थ्व 100 दँ दु ला, यक्व हे खुसी खः। थुके ज्या यानादीपिं सकसितं नं यक्व यक्व सुभाय् दु। यक्व सफल जुइ धकाः जिं हानं मनंतुना। जिके थ्व, जि खँ फुक्क न्यनाबलय् गय् धाःसा झी गथे याउ, छु याउ, थ्व जुल मजुल जुयाच्वन। झीगु नेवाः भाय्, नेपाल भाय् चाहिँ दुने, झीगु देय्‌लय् दुने हे फरक फरक थासय् फरक फरक खँ ल्हायेगु पति चलन दु ला। वर्ड पाः। उइत चाहिँ थ्व गुगलं गथे यानाः काइ ले? जस्तै कि झीसं येँ धाइबलय् सनिइलय् धाइ का ला, किपुली मेथाय् धाइबलय् सन्याइलय् नं धाइ का ला। व हे मिले जूगु वर्ड त थ्व गुगलं गथे यानाः उइत काये फइ ले? सनिइलय् नं मिले जू, सन्याइलय् नं मिले जू। थ्व छगू जुल। अले किपुली, येँ, ख्वपय्, संक्वय् खँ ल्हाइबलय् छगू हे थ्व भाय् नं पाः, खँग्वः पाः, तर मिनिङ हे छगू जुइबलय् उइत गथे यानाः क्याप्चर याये फइ? थ्व निगू जुल पोइन्ट जुल। अले जि ला यक्व च्वने मलानि थ्व ट्रान्सलेट यायेगुलिइ जि टाइम ब्यू च्वना, जिगु छाय् धाःसा अफिसय् न्ह्यागु व च्वने सुरु जुइ, अले जिगु छगू हे टाइम लाःगु भतिचा जुयाच्वन। अय्‌सां जि कुतः यानागु दु, जि ब्वति कायेगुलिइ ला। जिं छु खना धाःसा, व ट्रान्सलेट जुइबलय् चाहिँ गुलिस्यां हथाय् चाःका, याकनं सिधय्‌केगु टार्गेट। गुलिस्यां मखु, थ्व वर्ड हे ट्रान्सलेट यायेमाः धइगु नं दु। गुलिस्यां, अले गबलें खँ जुइबलय् मखु, थ्व त वर्ड टु वर्ड यानाः नं थ्व यो मिनिङ मवल, अर्थ मवल। छगू रुल, थ्व ट्रान्सलेट यायेबलय् छगू रुल दय्‌केमाः कि, गुलिस्यां धाइ मखु, थ्व 80% मिले जू धाः, उकिं थुत मिले याना छ्व। व भ्यालिडेट यानाः नं व कने मिले मजूगु ट्रान्सलेट यानाः, उइत 80% यानाः नं छु याः व? व मेगु हे मिनिङ बीगु छु ला, व 80% भ्यालिडेट यानाः उइत मिनिङ बी मखुत, उइत चाहिँ बरु मिले मजूसा उइत चाहिँ छु स्किप यायेगु पति चाहिँ प्राथमिकता बीगु, अथवा उइत क्यान्सल यायेगु, उइत रिजेक्ट यायेगु। नकतिनि धयादिल, रिजेक्ट चाहिँ फयांफत याये मते धयादिल, मखु ला। मखुसा, व अय्‌गु पति स्टेटमेन्ट वःसा दुसा, उइत चाहिँ छु याःसा बांलाइ ले? थ्व टार्गेट जूगु सिधय्‌केगु, याकनं सिधय्‌केगु, टार्गेट थ्यंकेमाःगु पति, व अय्‌गु पति नं जिं खना का व, झी मखु, याकनं सिधय्‌केमाल जि वने त्यन, अथवा झी टार्गेट थ्यंकेमाःगु दु, झी 80% धाःगु दु धकाः दु नि। व थ्व पति व नियम दु नि, उइत चाहिँ चेन्ज याना, झीसं उइत व ट्रान्सलेट याइबलय् उकिं बीगु पति एन्सर छु ले, उकिं बीत्यंगु पति सन्देश छु, व मिले जुइक मेगु वर्ड दुसां नं, वर्ड टु वर्ड मयासें, स्टेटमेन्ट टु स्टेटमेन्ट याःगु कथं जुइक धकाः छुं त नियम हये फइ ला उइत। ताकि उइत लिपा झी छ्यलेबेले यायेबलय् चाहिँ मिनिङफुल जुइमाः ला। अले मेगु, जिं छगू नं छु खना धाःसा, जिं थन कमेन्ट याये थें जिं ला, जिं खना ला, आः थ्व झी छकलं सुरु खँग्वः, झीगु नेपाल भाषाय् ला खँग्वः मगाःगु पति, भाजु दया शाक्यं नं धयादिल कि झीगु खँग्वः हे मगाःनि ला धायेबलय्। आः थुइत झीसं थ्व खँग्वः नं दय्कायंकेगु, मरुगु खँग्वःयात नं झीसं दय्कायंकेगु लागि झीसं छु यायेमाली ले धायेबलय् झीसं अन झीगु थासय् पुलां पुलांपिं बाज्या बाज्यापिनि अथवा दक्षिण धया थें तुं अजा अजिपिन्त न्यना न्यने फल कि, सुं भाषा बिन सुं दुपिन्त छ्यलेबेले क्यनेगु फल कि, छाय्धाःसा झी ट्रान्सलेट यायेबलय् व याउ मिले मजू सट्टा दु नि। उइत अथे तया, उइत व पति थाय् पति उइत झीसं धलपौ दय्काः, उइत छु धायेगु ले धकाः दु नि। व कया उइत लिपा ट्रान्सलेट यायेगु ला कि आः हे उइत च्रय्काः वने। व मयासें जिगु बिचारय् ला दु नि, व गन गन अय् वर्ड वइ, अन वइके दु नि, उइत धलपौ तया चाहिँ गन कया झी उइत याःसा चाहिँ झीगु मिनिङफुल जुइ ला धकाः जिगु चाहिँ छगू बिचार। अले व धुंकाः चाहिँ आः झी छुं बेटा जुयाच्वन होला, थ्व ट्रान्सलेट यायेगु चाहिँ। आः गुलिं ला झीगु चाहिँ जनरल स्टेटमेन्ट जुयाच्वन। आः जनरल गथे याना यायेगु, अथवा फर्मल, इन्फर्मल गथे याना यायेगु ले धइगु चाहिँ व नं यायेमाली थें जिगु बिचार दु। आः त चाहिँ जस्तै कि छ धाल, झीसं छ धाइबलय् व तुं छ छ जुयावत नि, गुलिसिनं छि धायेमाल नि, गुलिसिनं वय्कः धयाच्वनेमाली, मखु ला, गन वसपोल धायेमाल। उइत झीसं थ्व गुगलपाखें गथे याना यायेगु ले? जितः आःतकया लागि जिके दुगु पति क्वेसन त थथे खः। छिं चाहिँ यक्व न्ह्यसः थन जि चाहिँ ठ्याक्क दक्व न्ह्यसः ला जिं नोट याये मखं थन, तर निगू चाहिँ न्ह्यसः जि ठ्याक्क जि हानं छकः दोहोर्‍याये नि, जि छकः दोहोर्‍याये का, जि मेन मेन माःपट्टि जि छकः धाये का। छगू चाहिँ थाय् अनुसार चाहिँ गुन झीसं खँ ल्हायेबलय् फरक फरक जू, उइत गथे याना क्याप्चर यायेगु। मेगु फर्मल, इन्फर्मल, जनरल वर्ड गथे याना यायेगु ला। अले थाय् थाय् अनुसार यो पति व जुल। अले खँग्वःत बढे यायेगु लागि चाहिँ मिले मजूसा मिले याना वनी मखु कि, झीसं उइत धलपौ तया, उइत चाहिँ स्पेसलिस्ट धायेबलय् मतलब गन अथवा पुलांपिं बाज्या बाज्यापिं अजापिं न्यने जुल, व स्वंगू जुल। अले याकनं सिधय्केगु अथवा टार्गेट थ्यंकेगु हिसाबं मयासें झीपिं थ्व धइगु ला झी थौं सिधय्केमाः, कन्हय् सिधय्केमाः मखु नि, थ्व ला झीगु ला आःया पुस्तापिन्त खः। झीसं बरु बिस्तारं या, पक्का याना वनी धइगु का। जि चाहिँ छिगु न्ह्यसः चाहिँ थन लिसः बी। छु धाःसा छिं चाहिँ थ्व गाइडलाइन धइगु चिज दु नि, गाइडलाइन चाहिँ झी न्हापा नं नरेश जु नाप खँ ल्हाना, पौभा जुं नं न्ह्याबलें धयादीगु दु थ्व खँ। छगू चाहिँ थ्व भोलन्टियरिङ ज्या खः। झीसं गुलि फु वला याये चाहिँ कुतः यानाच्वनागु जुल, ग्वसाः खलःपाखें। थ्व गाइडलाइन्स दय्केगु ज्या चाहिँ झीसं डेफिनेटली याये। व याये धुंकाः छिकपिन्त भचा चाहिँ अःपुइ जुइ, जि स्वयेबलय् छु, गय् केस वयेबलय् चाहिँ, गय् मुद्दाय् चाहिँ छु याये धइगु चाहिँ व भचा चाहिँ अःपुइ, व ला डेफिनेटली उके चाहिँ झीसं ज्या याये, व जुल। मेगु खँ चाहिँ थ्व खँग्वः आः झीसं मस्यूसा चाहिँ गनं हया चाहिँ मुंका चाहिँ हयागु दक्व माल्यु व धइगु चाहिँ I think this is out of scope of Google Translate। झीसं याये ज्या चाहिँ भाय् हयेगु ज्या खः। तर व खँग्वः चाहिँ डिक्सनेरी मदु खँग्वः अथवा झीसं चाहिँ झीम्हेस्यां चाहिँ प्यम्हेस्यां मस्यू खँग्वः चाहिँ माला चाहिँ गन गन वना चाहिँ माला हयेगु ज्या चाहिँ that is something, you can imagine Nepal, there is Nepal Bhasa Academy, there is Central Department of Nepal Bhasa. They have been doing for the last many decades. And that is, उलि चाहिँ थुकिया लागि चाहिँ डेडिकेटेड संस्थात दु। इमिसं चाहिँ आःतक गुलि ज्या याःगु खः, इमिसं पिकाःगु चाहिँ सफूत जुल, पेपरत जुल, व दक्व झी चाहिँ दक्व हनेबहःपिं झीसं चाहिँ ब्वनाच्वनागु हे जुल। व ज्या चाहिँ वय्कःपिन्सं आःतक यानादीगु ज्या झीसं चाहिँ उकित चाहिँ नाला कयाः झीसं चाहिँ छ्व न्ह्याकाच्वनागु जुल। उकिं व स्वयाः नं अप्वः यायेत चाहिँ वय्कःपिनिगु हे झीसं चाहिँ ग्वाहालि यायेमाः थें जितः चाहिँ ताःगु खँ खः। वय्कःपिन्त चाहिँ थुकिया लागि चाहिँ झीसं चाहिँ इनाप यायेमाः। गुलि फु उलि चाहिँ थ्व ज्या चाहिँ बांलाक न्ह्याकादिसँ अथवा चाहिँ झीगु पाखें छु ग्वाहालि माः धकाः चाहिँ झीसं यायेमाः थें च्वं, झीगु पाखें पहल चाहिँ। तर गुगल ट्रान्सलेटय् चाहिँ सनाच्वंपिं थ्व ग्वसाः खलं चाहिँ थाय् थासय् वनाः चाहिँ मुंकी धइगु चाहिँ, but this is out of scope for Google Translate धकाः जक जिं इनाप यानाच्वना। अले दकलय् लिपा चाहिँ व डायलेक्टया खँ वल नि, भाषिकायु, मखु ला, ख्वप भाय् चाहिँ छु, अले मेगु चाहिँ दोलखा भाय्, थीथी नेवाःतय्‌गु चाहिँ, नेवाःतय्‌गु जक मखु, इन एभ्री ल्याङ्ग्वेज, हरेक 4 कोसमा भाषामा परिवर्तन आउँछ धकाः धाइ, मखु ला। In every language, every 4 miles you travel, there will be some changes in the language you are speaking or you are studying, मखु ला। तर झीगु भाषाय् नं दोलखा भाय्, ख्वप भाय्‌या नं म्हो हे जूसां नं, भतिभति जूसां नं उकिया चाहिँ अध्ययन जुयाच्वंगु दु। अझ यक्व चाहिँ जुइमाः, मखु ला। थन हे दी दयारत्न शाक्यजु वय्‌कः हे खः, दोलखा भाय्‌या दकलय् अप्वः चाहिँ, यक्व चाहिँ वय्‌कः चाहिँ रिसर्च यानादीगु दु, शोध कार्य यानादीगु दु, वय्‌कः झीसं ब्वनाच्वनागु हे जुल न्हापांनिसें। यक्व मजूनि, झीसं यायेमाः, याइपिन्त झीसं हःपाः बीमाल, इनाप यायेमाल, यक्व चाहिँ यानादिसँ धकाः। अले तर थ्व गुगल ट्रान्सलेट चाहिँ गय् जुइ धाःसा, छिं चाहिँ थ्व ट्रान्सलेसन प्लेटफर्मय् वनाः चाहिँ छकः ट्राई यानाः चाहिँ स्वयादिसँ। गथे कि वसपोल अथवा चाहिँ अय् चाहिँ अनरिफिक टर्म्स छु चाहिँ झीसं छ्यलेगु खःसा व नं थाय् दु। गय् यानाः काइ मखु कि झीसं ब्यूगु खः व दक्व, मखु ला। अन चाहिँ सेन्टेन्सय् चाहिँ छु चाहिँ, अन सेन्टेन्सय् छु चाहिँ दु नि, वल धाःसा, अन सेन्टेन्सय् छु चाहिँ हनेबहःपिन्त चाहिँ धायेमाःगु चाहिँ अवस्था वल धाःसा चाहिँ झीसं कयाः वनेगु खः व, मखु ला। प्रभाजुं नं स्यू थ्व खँ चाहिँ। इमिसं चाहिँ ट्रान्सलेट यायेबलय्, भाय् हिलेबलय् ब्यूगु चाहिँ खँपु अथे हे वल, मखु ला, वसपोल धकाः चाहिँ धायेमाःगु खँपु वल धाःसा झीसं न्ह्याबलें व बियाच्वनागु दु, अन व खँग्वः चाहिँ छ्यलाच्वनागु दु। अथे छु जुइ धाःसा, ए, so in a certain language like Nepal Bhasa, which is not true for other languages like English, if there is a subject who has to be honored, then you have to use a verb, and you have to use those terminologies which have to be honorific धकाः चाहिँ Google, because this is an AI model, मतलब learning model खः नि, it will learn itself that, oh, गबलय् चाहिँ व चाहिँ थ्व अनरिफिक छ्यलाच्वंगु दु, गबलय् चाहिँ सिम्पल भर्ब चाहिँ छ्यलाच्वंगु दु धकाः चाहिँ यानादिसँ, या धकाः चाहिँ झीसं थीथी थासय् चाहिँ व चाहिँ खँपु छ्यलेबलय् झीसं चाहिँ व भाय् हिलेबलय् यानाच्वनागु जुल, मखु ला। So what we are trying to do is we are trying to make the machine learn that you have to use different kind of verb and different words for different cases, for different subjects you are dealing with धकाः चाहिँ व यानाच्वनागु जुल। व चाहिँ बुलुहुँ व वइ, छिकपिन्सं चाहिँ व लिपा लिपा वनाः चाहिँ भाय् हिलेबलय् व बिटा मोडल नं व याइ धकाः चाहिँ झीसं डेफिनेटली व चाहिँ स्यू खँ जुल। आः दकलय् न्हापा नेपाल भाषा स्यनीबलय् छिं चाहिँ सेन्ट्रल डिपार्टमेन्ट नेपाल भाषा वनाः ब्वनीगु खः अथवा चाहिँ गनं चाहिँ जगत सुन्दर ब्वनेकुथि वनाः चाहिँ ब्वनीगु खःसा नं नेपाल भाषा ब्वनीबलय् गनं गुगुं नं स्कुलय् ट्युसनय् झीसं दकलय् न्हापा क्लास 1 य् का, थ्व चाहिँ दोलखा भाय्, थ्व चाहिँ ख्वप भाय्, थ्व चाहिँ येँया भाय्, थ्व चाहिँ स्ट्यान्डर्ड नेपाल भाषा भाय्, थ्व थ्व धकाः चाहिँ थीथी नेपाल भाषा दु धकाः सुरु यात धाःसा, एट the first stage, व मचां गबलें व थुइके फइ मखु। नेपाल भाषा चाहिँ व नेक्स्ट स्टेजय् वनेत उइत तसकं थाकुइ। So what we are trying to do, like in every other school, Google Translate is also like a school. We are trying to give it a language which most of the people consider as standard, but I'm not saying it is standard. Every language is standard in its own right, मखु ला। तर झीसं चाहिँ छगू भाय् बी, अले चाहिँ न्हापाया थ्व ज्या न्ह्याकेगु न्ह्यःया झीसं उज्वलजु नाप खँ ल्हानागु जुल। का स्व उज्वलजु, थन चाहिँ झीगु भाय् चाहिँ इङ्ग्लिस थें मखु, थन चाहिँ ख्वप भाय् दु, थन चाहिँ थ्व थ्व भाय् दु, मखु ला, दोलखा भाय् दु। How can we all, we have to really be inclusive of all this and how we are going to deal this धकाः धायेबलय् step by step. The only solution for this is one thing at a time, मखु ला। झीसं एटलिस्ट छगू चाहिँ, अले मेगु चाहिँ च्यालेन्ज चाहिँ छु जुल धाःसा, थ्व छिं चाहिँ स्वयादिसँ, थुकी हिस्ट्री स्वयादिसँ, थुकी इतिहासय्। थ्व गुगल ट्रान्सलेट न्ह्याकेबलय् चाहिँ झीसं 2-3 महिना ला झीसं छुकी सनाच्वना धाःसा थ्व प्रिन्टेड पब्लिस मटेरियल मुंकेगु, मखु ला। आः तक पिकाये धुंकूगु दक्व प्रकाशित चाहिँ सामग्री मुंकेगु ज्यालय् चाहिँ झीसं चाहिँ ई बिया, यक्व ई बिया, ओके, मखु ला। धायेबलय् ख्वप भाषाय् पिकाःगु, दोलखा भाषा छ्यलाः चाहिँ पिकाःगु झीसं गन कयाः चाहिँ हयेगु, मखु ला। व ला हानं ज्या याये बाकी दनि। तर दकलय् अःपु धइगु चाहिँ स्ट्यान्डर्ड नेपाल भाषा धकाः छु धाइ, छुकित धाइ, व उकी चाहिँ पिकानातःगु दक्व सामग्री झीसं मुंकेत ला अःपुल नि। At least what is easy we are trying to do. अले छकः चाहिँ थ्व छगू स्ट्यान्डर्डय् थ्यने धुंकाः फर्स्ट मोडल, बिटा मोडल पिहां वल। सकसित चाहिँ लसताया खँ जुल थ्व। आः थुकित भिंकेगु ज्या छगू लाइनय् वनी। अले झीसं थुकित बांलाक याये फत धाःसा चाहिँ we will be in a position to claim, we will be in a position to ask Google, see, we have other things to do. This is not the only thing धकाः चाहिँ, okay, let's start Khwopa Nepal Bhasa as Nepal Bhasa, Khwopa Nepal Bhasa, Dolakha Nepal Bhasa धकाः याये ज्यू। अले थ्व जक मखु कि लिपिया नं झीगु चाहिँ कम्प्लेक्सिटी दु नि। देवनागरी जक छ्यले मखु, झीसं लिपा वनाः नेपाल लिपिया छ्यलेमाः धकाः झीसं न्हापा हे धयाच्वनागु दु गुगल इन्जिनियर पुचःयात। अले इमिसं झीत चाहिँ छु भलसा ब्यूगु दु धाःसा, आःया लागि देवनागरी, छाय्धाःसा देवनागरी चाहिँ व चाहिँ भाषा चाहिँ छु सय्केत अःपुइ। इभन नेपाल भाषा, सेन्ट्रल डिपार्टमेन्ट नेपाल भाषा is doing the same thing, मखु ला, भाय् स्यनेत जक। अले छकः चाहिँ थ्व भाय् चाहिँ स्यने धुंकाः झीसं चाहिँ we can add the languages, we can say translate Nepal Bhasa in certain certain लिपि, ट्रान्सलेट नेपाल भाषा इन this and that लिपि धकाः चाहिँ याये ज्यू। व दक्व ज्यू नि धकाः धाये धुंकाः जक झीसं चाहिँ थ्व न्ह्याकेगु जुल। उकी चाहिँ, of course we are aware of the challenges, but first of all we have to give some result in one step and then we will go for next step. संयुक्त जु, झी आः थौं थ्व थन हे सिधय्के माली आः। हस्, झीसं कुतः याना, मखु ला। मयाके जुल खला। दक्व न्ह्यसःया कुतः, छु थ्व लिसः बीत आः हे चाहिँ थाकुइ। तर जि चाहिँ छिकपिन्त लसकुस यानाच्वना, थ्व झी चाहिँ आः WNO daily broadcast जुइ। अन अन झीसं सहलह या। नकतिनि उखें जिगु 2 मिनेट जक खँ दय्का। नकतिनि छिं नकतिनि धयादीगु नि भाषिकाया खँ, ख्वप भाय्, यल भाय्, येँ भाय्, दोलखा भाय्, गन गनया भाय् दु। उकिं जिं स्वयेबलय् कम्प्लिकेसन चाहिँ मदु थें, झीथाय् जक वल हे जुयाच्वंगु। बेलायतय् नं इङ्ग्लिस खँ ल्हाइबलय् अब छु इङ्ल्यान्डय् छगू कथं खँ ल्हाइ, आयरल्यान्डय् छगू कथं खँ ल्हाइ, स्कटल्यान्डय् छगू कथं खँ ल्हाइ, अब इङ्ग्लिस ला इङ्ग्लिस हे खः झीसं स्वयेबलय्। अथे हे तुं जापानय् नं अब इमिगु प्रान्त प्रान्तय् चाहिँ नागोयाय् छगू किसिमं खँ ल्हाइ, टोकियोलय् छगू कथं खँ ल्हाइ, अज्याःगु भाषात दयाच्वनी। आः थुके चाहिँ अंग्रेजीया नं ला छुं छुं शब्दया चाहिँ मल्टी मिनिङत दु, अथवा मल्टी वर्डया चाहिँ छगू हे मिनिङत दु। अथे जुइबलय् चाहिँ थ्व गुगलं लिपा लिपा जुयावनीबलय् व गय्के आः झीसं नर्मली लः धाये, येँ यलपाखे चाहिँ ख्वपय् चाहिँ नाः धाइ। नाः धइगु नं लः खः, लः धइगु नं वाटर खः, नाः धइगु नं वाटर खः धइगु लिपा अथें वं चाहिँ सिकावनी लिपा, नकतिनि संयुक्तजुं धयादी थें तुं छगू कथं स्टेबलाइज जुइ धुंकाः चाहिँ थ्व थ्व वर्ड चाहिँ ख्वपया खः हे। यो चाहिँ ओरिजिनेटिङ व चाहिँ जुयावइ, आः गय्के आः डिक्सनरी नं अज्याःगु जुयावयाच्वंगु दु। थुकियात यक्व चिन्ता कायेमाः थें मच्वं। आः गय्के आः झीसं धायेबलय् चाहिँ नाः धाःसां नं वाटरत नाः नं धाये ज्यू अथवा भ्यालिडेसन यायेबलय् आइ एम ड्रिङ्किङ वाटर धयाः धाल कि, जिं नाः त्वनाच्वना धयाः अन वःसां नं उइत चाहिँ भ्यालिडेट याना बीमाः थें तुं। थ्व खँयात चाहिँ झीत इस्यु मदय्कूसे वनेमाः थें तुं। सुभाय्। झीसं व भ्यालिडेट यात कि व चाहिँ व नं दुथ्याइ छु। थीथी चाहिँ भाषिका नं झीसं दुथ्याके फइ। उकिं थ्वया सन्देश चाहिँ झी दक्व सकल चाहिँ थन थ्व ज्याझ्वःपाखे चाहिँ थ्वया चाहिँ आः झीसं गुगल ट्रान्सलेटपाखे दक्व याये ज्यू। छाय्धाःसा थ्व वायर्ड मोडल मखु, छगू खँपुया, छगू खँग्वःया, छगू हे जक चाहिँ उकी चाहिँ भिल्यु जुइ मखु। थीथी चाहिँ कथं चाहिँ झीसं याये फु, व चाहिँ खास लर्निङ मोडल जूगुलिं उकिं थ्वया सन्देश कयाः चाहिँ झी दक्व सकल चाहिँ थन चाहिँ आः बिदा जुइमाः थें च्वं थौंया ज्याझ्वलय्। तर उकी न्ह्यः यक्व यक्व सुभाय् वीरेन्द्र जु छित, म्हसीके दत थन यक्व सुभाय् थन झायादीगुलिं, थ्व चाहिँ तसकं च्वछाये बहःगु छगू चाहिँ सुझाव बियादीगुलिं सकलसित यक्व यक्व सुभाय्। थ्व चरण थन हे क्वचाय्के, लिपांगु चरण, थुलि झासे। यक्व यक्व सुभाय्। यक्व सुभाय्। थौंया ज्याझ्वः न्ह्याकाच्वनामि जि संयुक्त श्रेष्ठ, हलिं नेवाः दबूया नायः। थनया थ्व जिगु पक्ष चाहिँ थन क्वचाय्का नारायण राजभण्डारी जु। झी चाहिँ हनेबहःम्ह Senior Vice President of World Newa Organization। वय्कःयात जिं इनाप यानाच्वना, थ्व ज्याझ्वः क्वचाय्काः थःगु चाहिँ सुभाय् न्वचु थन कयादीत। फुक्कसित थन झायादीपिं फुक्कसित नि, झी थ्व चाहिँ नि थ्व जुमय्, अन फेसबुकय् झायादीपिं छिपिं फुक्कसित ज्वजलपा। आः थौं चाहिँ नि मोर द्यान 4 घण्टा स्वयां यक्व न्हूगु ला, जिं तसकं ताःहाकः खँ ल्हाये मखु। थौं एकदमै यक्व हे खँत जुल थौं चाहिँ नि। थौंया वास्तवय् थ्व 100 दिनया, 100औं दिनया चाहिँ नि गु थ्व चाहिँ नि गुगल ट्रान्सलेसनय् तसकं गौरव जूगु खँ। छिकपिनिगु चाहिँ नि सुझावत फुक्क चाहिँ नि आः झी संयुक्त जुं नं चाहिँ नि नोट डाउन यानातःगु दु, जिं नं नोट डाउन यानागु दु। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्। अले साथै थौं सिजन ज्यूं नं चाहिँ नि थ्व इनिसिएसन यानाः सिजन ज्यू एकदमै खुसी जू थौं खना, छाय्धाःसा वय्कलं उइ पालय् गु थ्व चाहिँ नि इनिसिएसन जुयाः थौं वयाः झी बेटा भर्जन तक मोडलय् झी थौं चाहिँ नि तसकं गौरवया खँ खः। अले आः थुके चाहिँ नि थथे टाइम मरुसां नं झी चाहिँ नि मूलमा चाहिँ नि भीमसेन दास जी। वय्कः झायादियाः थौं चाहिँ नि थुकिया चाहिँ नि गु इनागुरेसन यात, वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। र साथ साथ वय्कलं थौं चाहिँ नि छगू धयादीगु चिज चाहिँ नि गु थौं आः थ्व गुगल ट्रान्सलेसन यानाः झीगु चाहिँ नि मांभाय् बचय् जुल, झीपिं बचय् जुल धयादीगु खँ, वय्कलं गु धयादीगु खँ चाहिँ नि एकदमै बांलाःगु खँ। धात्थें इभेनली ट्रु चाहिँ नि झीसं थौं चाहिँ नि वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं थ्व चिज चाहिँ नि इनिसिएसन यानाः झीसं मांभाय्‌यात बचय् यायेगु छगू चाहिँ नि गु झीगु अभियान खः, थौं बचय् जूगु झीसं खन, तसकं गौरवया खँ। अले आः थौं चाहिँ नि झी चाहिँ नि अमरजी व रन्जा सैंजुजुं नं गु चाहिँ नि झी नेवाःया चाहिँ नि धुन, अले म्ये तयाः गु थ्व थौं चाहिँ नि झीगु थ्व प्रोग्रामयात झःझः धाय्‌कादिल। वय्कःयात यक्व यक्व धन्यवाद दु। अथे उज्ज्वल राजभण्डारीजुया एकदम थुकिया ला मेन की फिगर। वय्कलं गु चाहिँ नि थौं थ्व चाहिँ नि बेटा भर्जन हयाः झीसं चाहिँ नि गु चाहिँ नि मुभमेन्ट जू थौंया दिनय् बेटा भर्जन वय्कलं हयाः थ्व गु झीसं आःतक यानाच्वनागु 100 डे तक झीसं गु यानाच्वनागु चिज चाहिँ नि छगू प्रोडक्ट पिहां वःगु छगू तःधंगु हे गौरव खँ नं वय्कलं न्ह्यःने तयादिल। वय्कःयात यक्व यक्व धन्यवाद। अनं वयाः चाहिँ नि आः जि यक्व स्यू ला जिं छु धाये, तर थुकियात चाहिँ नि गु धाःसा दिपेशजुं नं चाहिँ नि गु हयादीगु चाहिँ WNO daily ब्रोडकास्टया छगू न्हू प्रोजेक्ट। थुकिया नाप कनेक्सन यानाः वय्कलं हयादीगु चाहिँ नं हयादिल। अनं वयाः दया शाक्यजुं नं गु चाहिँ नि झीगु नेवाःतय् ल्याङ्ग्वेजया बारेलय् गु साउन्डया झीसं गय् यानाः उइत चाहिँ नि यायेमाःगु धइगु चिज खँत हयाः नं वय्कलं सुझाव बियादिल। अनं वयाः आशुतोष नं झीगु चाहिँ नि न्ह्यसः लिसः कासाया चाहिँ नि गु प्रेजेन्टेसन्स याःगु चाहिँ नि एकदमै हिलेरियस, तर एकदमै टु the point तरिकां वय्कलं यानादिल। तसकं व बांलाःगु खँ खनेदत वय्कलं। अनं वयाः चाहिँ नि आः चाहिँ नि प्रभा साय्‌मिजु जुल, हिसिला बज्राचार्यजु नं जुल, उदेन न्हू साय्‌मिजु, लोचन मानन्धरजु, अनं वयाः चाहिँ नि झी चाहिँ नि लुमन लुमु श्रेष्ठजु, विमल श्रेष्ठजु, नरेशमान शाक्यजु, अनं वयाः सुरेश प्रधानजु, अनं वयाः विद्या बालीजु, शाक्य सुरेनजु, कुमारी राजभण्डारीजु, सुशील ताम्राकारजु, नरेश ताम्राकारजु, फुक्कसियां गु सुझाव बियादियाः थौं चाहिँ नि, आः वय्कःपिन्सं छु छु एकदम इम्पोर्टेन्ट सुझाव ब्यूगु दु। थौं टाइम यानाः जिं चाहिँ नि थन धाये मफुत, छिकपिं यक्वसित यक्व यक्व सुभाय् दु। थुलि धयाः थौं चाहिँ नि छिकपिं फुक्कसित चाहिँ नि सुभाय् तयाः जिं थौंया वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् देछाना। धन्यवाद। The person you are seeing here is a culprit of a woman who was disappeared in 2012. सुभाय्, सुभाय्। Recently, a video from 2013 is getting viral. थन क्वचाइ मखु ला थ्व। आपालं सुभाय् सकसितं नं। ए, सकसितं नं आपालं आपालं सुभाय्। यक्व टाइम। नारायणजुयात नं यक्व यक्व सुभाय् खः। हजुर, thank you. न्हापा ला झी थौं छथाय् मुने दत। तसकं बांलाक ज्याझ्वः जुल। छिकपिनिगु आः थ्व योगदानया लागि हाकनं छकः यक्व यक्व सुभाय्। झीगु थ्व जर्नी सीमदनि, यक्व लिपा तक जुयाच्वनीगु दु। उकिं चाहिँ छिकपिन्त सकसित इनाप यानाच्वना। थुइत फुकथं चाहिँ ग्वाहालि निरन्तर दयाच्वनी धकाः चाहिँ जिं इनाप नं यानाच्वना, भलसा नं कयाच्वना। थौंया झीगु थ्व अफिसियल ज्याझ्वः, थ्व 107 क्यंगुया लसताय् जूगु थ्व ज्याझ्वः खःला ई यक्व वने धुंगु, आपाः वने धुंगु दु। थौं चाहिँ तसकं बांलाक डिस्कसन नं जुल, प्रेजेन्टेसन नं जुल। छु जू झीसं चाहिँ थ्व 107या लगातार कन्टिन्युअसली झीसं यानाच्वनागु थ्व न्हिन्हि यानाच्वनागु ज्याझ्वलय् छु प्रगति जुल, आः छु याये माःगु दु धइगु बारे छिकपिन्सं सी धुंगु हे दु। उकिं आः फुक्क योगदान यानादिसँ। झीसं थुइत आः भिंका यंकेगु थाय् यक्व दनि, ज्या याये माःगु यक्व हे दनि। छिकपिनि इन्भल्भमेन्ट थौंया थ्व ईया लागि सकलसित यक्व यक्व सुभाय्। थौंया चाहिँ थ्व ज्याझ्वः अफिसियली थौं थन हे क्वचाय्के। अले आः छिकपिं चाहिँ ई दुसा, इन्फर्मल्ली खँल्हाबल्हा यानादीगु खःसा च्वनादिसँ ज्यू, छिकपिन्सं स्वया। यक्व यक्व सुभाय् हाकनं छकः। सुभाय् दु, यक्व यक्व सुभाय् दु। आः चाहिँ नि जिं छकूचा धाये सिधय्के छ्वये। आः चाहिँ नि सिल कि।